ओह, ओह, हो, हो, हो। अरे बाबा रे, कौन माइक लाल मेरे को मारने वाला होती कौन है? साधो। Hello, hello. आवाज बोलो सर। पहली बार मेरे को मारने वाला होती कौन है? बोरा लगा देखती हो। माँ कसम, ठंडा ठंडा कूल कूल है। आज तक मोला कोई टूरी मन धक्का नहीं मारे। अबे डोडेरा टूरी मन जे पाय ते झपा। ऐ कस का बिहान तोरे का थुंडाई। हाँ। अति पान टूरी खड़वा के मार सोच। जवान जवान लड़की मन ला होश होना चाहिए पागल। वाह, कैसे? अगर कोई सामने से मेछर्रा टूरा आ रहा है, कैसे? टूरी मन ला होश होना चाहिए। कैसे नहीं? मेछर्रा टूरा देख के, हाँ? लाइन मारत चले करो। वाह, तुम्हारा सन मेछर्रा टूरा वाला होश होना चाहिए गा। हाँ। हमारा सन का जवान टूरी खड़े ना, हाँ। ऐसे कट मार के। हाँ, काबर हमर गांव टूरा मन घुरघुरहा है। वाह। तेरे जैसे पतली पतली देखबो त घुच देबो। ये वो, 12 बजे में माँ कसम नाचा देखे ला हूँ तुंहर गांव में। हाँ, गा। लोक नाच महोत्सव होथे कहिके। हाँ? एकदम दिखत गाँव। वहाँ करा बैठ के देखे हूँ। ऐ, वो महाटी का लेगा? रोगहा ठसा नहीं परी। ऐ, हाँ, दई। यहाँ करा बैठ के देखे हूँ। ऐ, ये कैमरा वाले का लेगा? ये कैमरा वाले करा ठसा नहीं परी। हाँ? त ये देखा था, फोटो लेथे हर्षद भाई तेकर करा। ऐ, हाँ, गा। ओकर तीर में बैठ के देखे हूँ। हाँ? तहन ठसा परी। ये ते कोन गांव के जहाँ तक के चिन्हे चिन्हे लगथस? तब मोला नहीं जानस गा? हल्का चिन्हे सन लगथस। वाह, मैं तो आंव कमका पारकर के कुरभाटी का। ते कोन गांव के? कमका पारकर कुरभाटी। ते कुरभाटी के त मोला नहीं जानस रे। त ते कोन गांव रथस गा? आई तोर गांव कुरभाटी। आई अउ तोर गांव? दारू भट्टी। वो तोर कुरभाटी मोर मौसी के टूरी। आई हमारो कुरभाटी तोर मौसी के। 30 साल हो गए शादी करके। ले बता भला का नाम है, कैसे दिखथे तेन मेर? जल्दी जान डर मेरे। तो ले ना बता ना दा। मेरा मौसी का नाम है। का नाम है? श्रीमती रुक्मणी बाई। और मोर मौसी तुंहर गांव भर में इतना स्मार्ट है वो। कतिक स्मार्ट है गा? आई इतना स्मार्ट है। कतिक स्मार्ट है? बिलाई है। त मैं हा तोला कथूं गा। हाँ। वही तो रुक्मणी में बिलाई मौसी को गट्टूरी है। मौसी के टूरी है? हाँ। तब आगरी बताते। ये ला मैं दूसरा गांव के टूरी कहिके भोकोर भोकोर देखा। वाह। मैं सोचे रहों, जम जाही, जम जाही भगवान। साले मोरे मौसी के टूरी निकल गे। सही मौसी के टूरी है? ऐसा का? त वैसन में मैं का कहूँ? त मोला का कबे ते नहीं जानत? जान दे रे। ले बता भला मोला का कबे? सगा हरन त का कबो ते नहीं जानबो रे। त ले ना बता ना गा। तोर माँ अउ मोर माँ सगे बहिनी त का कबो ते नहीं जानबो रे। वाह, एक तो पेट के बहिनी गा। जानत हन बिलाई तोला का कबो ते। त ले ना बता ना ते। हम तोला बाई का। Hello, hello. जय हो। जय हो। जय हो। प्रेम से बोलो शेरावाली मैया की जय हो। जय गणेश गणनाथ दयानिधि, जय गणेश गणनाथ दयानिधि, विनय जारी मनावत हों, हाथ जोरी स्तुति करत हों, वर देहु वर मांगत हों। भरे बीच दरबार शारदा, भरे बीच दरबार शारदा, अरे पहली तोला मनावत हों, आके रख दे लाज हमरो, मया करन गोहरावत हों। वाह भाई देवदास, आज धन्य हमर ये भाग्य ला, तकदीर ला, सुंदर डुंडेरा के पावन धरा में डुबकी लगा के अवसर मिलिस हमर भाई। जइसन भी डुबकी लगा देंव नंबर तोरे हमर भाई। अरे बेईमान, मैं तो कहत हंव संगवारी, ये मोर सन बिल्कुल भक्ति में लगे हे शुरुआत करे कहिके। ये तो मनमाने सुतत हे, लगथे जगाना पड़ही। ए भाई देवदास, देवदास, ए देवदास। कोन हे, डोकरी दाई? अरे अंधवा, ए डुंडेरा में मैं हा डोकरी दाई सन दिखथों का रे? आजकल के महिला मन ला का चिन्हबे? अरे वो कइसे रे? तो मोला मोर काम ला बिगाड़ दे। अरे मैं हा तोर अइसे का काम ला बिगाड़ दे? मैं कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहे? काबर गे रहेंव? अउ काबर गे रहे? मैं नइ जानहूँ त ते जानबे रे। कइसा डुंडेरा के मन जानही रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? कहाँ गे रहे? ये डुंडेरा के मन जागे जागे जाथे मिला। जागे जागे जाथे। लेकिन ये देवदास ह सुते, सुते, सुते। वाह रे बेईमान, सुते सुते कहाँ चल दे रे? लंका। अरे बाबा रे। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया, अच्छा। रावण ने मेरे को देखा, बकबका गया। अरे बाबा रे, उतना बड़े विश्व विजेता रावण ह तोला देख के अकबका गे। हमर जात सगा रोगहा। तोहर बिरादरी के हरे। हमर गोतियार हरे। अच्छा। रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। आइए मेघनाथ। वाह रे। रावण कथे, बने करे आए ते मेघनाथ। अच्छा। हमर हनुमान के पूछी म आगी लगे यार। अइसे? लेकिन हमर गांव में माचिस नइ मिलत। अरे त तेहा कइसे करे रे? मैं कहेंव रावण ला माचिस के टेंशन मत ले। अच्छा। मैं डुंडेरा ल धर के आथों। अरे बाबा रे। रावण कथे, तोरो नाम मेघनाथ हे रे। अच्छा। अउ मोरो बेटा के नाम मेघनाथ हे। अइसे? लेकिन मोर बेटा मेघनाथ नइ हे। अरे त अपन बेटा ला कहाँ गे हे, कहाँ रे? रोगहा भैंसा धोए ल गे हे। अच्छा। तेकर ले हनुमान के पूछी म तिही आगी लगा दे। अइसे? अरे सौभाग्य मिले के हनुमान के तीर में गवे सर। अच्छा। अरे बने करे रे। छत्तीसगढ़ के माचिस को निकाला। माचिस ला निकाले। अब निकाल के काड़ी रोकेंव। अरे तइसे का होगे रे? अब हनुमान के पूछी ल जलइया रहेंव। अरे तइसे का होगे? ये मार देस ते। ए देवदास, अरे लगथे मोला तेहा सपना देखत हस। अच्छा रे। कहाँ रे अमिला? अरे तो सपने के बात रे। ये सपना हे भैया। सपना हे मेरे भाई। सपना के बात के तब सुरता आगे अमिला। त तोला कहाँ सुरता आगे? मैं जानथस, परन दिन के बात हे, हमर गाँव इतना पानी गिरे, इतना पानी गिरे। अरे जोरदार गिरे हे। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा पड़ गे। ठंडा पड़ गे। मैं हमर गे तोर बहू कथों, ठंडा पड़ गे वो। अच्छा। ते नंगतेहत के कथरी चद्दर ल ओढ़ के सुतथस रे साले। हाँ। अउ मोला एके ठन दे देथस। अइसे? तेकर ले मोर खटिया पे में गोरसियागी कर दे। अरे बने कहे रे। माँ कसम 3 बजे रात के सपना। त 3 बजे रात के काला सपना हे रे? मोर गोरसी पट पट के सिक्का। अरे बाबा रे। बगल में हमर गे तोर बहू सुत रहे। अइसे? ये साले पैसा मत दे डारे कहिके बाई पहली मैं उठ गे। अरे बने करे रे। ओ खोदिहा गोरसी। अरे खोदिहा डारे। वो का थोथना सिक्का रहा। त गोरसी म का जाती रहा रे? अंगरी मन में फोरा आ गे। अरे अंगरी मन में फोरा वाले। त ते हिंगराम ना बे त मारबे के भाजबे रे। का जाने सपना के क्या? लेकिन हमला सपना ले लेके नइ चलना हे देवदास। हाँ भैया। काबर कि कभी कभी आदमी सपना ले लेके चलथे। जी, जी, जी। धारे धार ये दे। लेकिन बड़ा सौभाग्य के बात हे हमर भाई। कइसे जी? जब से डुंडेरा के पावन धरा में पहुंचे हमर भाई। हाँ, हाँ। ई गाँव के गंगा ल देखा हमर भाई। का होगे रे? ये रोगहा जवान मइनसे ना। अंधरा होगे हस का रे? कइसे अंधरा होगे? ये डुंडरे के मन ल ते गंगा कथस? त तोर आँखी में मन ह गंगा जइसे नइ दिखत का, जइसे दिखत? माँ कसम ए गंगा। अरे ये तो गंगा हरे रे। कइसे कर गरमात हे। अच्छा। ते मोर जैकेट ला धर। अउ तेहा का उपाय कर मैं डुबकहूँ। अरे डुबकइया। इहाँ के आयोजक समिति मन ला तो कुटकुटा मार हे नहीं। तेहा गंगा कथस। त तेहा कदे गंगा के बात करथस? वो नहाय ल जाथस ते वाला। अरे, लेकिन वो गंगा के बात नइ करत हों देवदास। हाँ। ओ गंगा से गंगा कई ओहो! अरे संत समाज रूपी गंगा और जी? भाई। अरे गंगा में देखत हस देवदास। कोन हे? अरे यहाँ दे दाई पार्वती आहे। ये लुगरा वाले दीदी मन पार्वती हे। जम्मो दाई दीदी मन पार्वती हे बर भाई। अउ लास्ट के लाल लुगा वाले। लाल लुगा वाले हाथ घला पार्वती हे। सबो कोई पार्वती हे। पार्वती हे बर भाई। एकर दर्शन करना हे। दर्शन कर ले बर भाई। बोल पार्वती मैया की। जय हो। ए देवदास। कोन आगे? एक साइड आहे दे बाबा शंकर भोलेनाथ घला हे रे। ये मन भोलेनाथ रे। अरे जम्मो बाबा मन भोलेनाथ हे। बम बम भोले। तोला का होगे? काकरो काम मत डोले। ए देवदास। हाँ। ये डुंडेरा में दोनों भाई किस्मत खुलने वाला है। अउ कोन आगे? अरे वहां तक गणेश भगवान दास वाला है रे। ये लाल लाल चदोरी के भांचा मन ये जम्मो भांचा मन गणेश भगवान बर भाई। गणेश भगवान मन का घोला ढीर रोगहा। अरे जाके दर्शन कर ले रे। लो हला गणेश भगवान। अरे गणेश भगवान हे। इमन लाल लाल गणेश भगवान। दर्शन कर ले बर भाई। बोल गणेश भगवान की। जय हो। वाह रे बेईमान। ये गणेश भगवान के जय बोलाय बने करे। ते एक भावर काला खोदत रह। रे देवदा। काबर मारथस गा? एती आ रे, एती आ रे। का? वो गणेश भगवान के जय बोलाय बने करे। हाँ, हाँ। ते एक भावर घांदी मुंदी काला खोदत रह। गणेश भर तो दिखथे। अउ गणेश भगवान के का जाति ह नइ दिखे रे। चोटी मुसवा। अरे चोटी मुसवा खोजे। मुसवा लिखो बे। ए आयोजक समिति मन तोला चोटी मुसवा खोजे बड़ा। तो सवारी। रे लेकिन हमला चोटी मुसवा खोजे कोई जरूरत नइ हे बर भाई। हाँ, हाँ। जब से दाई ददा मन के दर्शन होय हे तब से बर भाई। हाँ, हाँ। ए गाँव के दाई ददा मन तोर बहुत टकोर टकोर जोहत हे बर भाई। वाजिब में मैं काली कहा होता ते जान के कोई नइ जोहत रहिसे। अच्छा। अरे बैठे ते मन मोर मोहिल जोहत हे। अरे जब ले मंच में आहा तब ले टुकुर टुकुर जोहत हे। मैं कहीं नइ खात हों रे। अच्छा, काई कइसन जोहई कथस रे? हाँ, डोडेरा के मन मोर मुहूँ ल जोहत हो दीदी हो। हाँ, हाँ। ले आओ माई पीला जोहो। वाह रे। अइसे करना, तुमन सुबह खोत ले बैठना। अच्छा। अउ माई पीला मोरे मुहूँ को जोहना। अइसे? माँ कसम, मैं सुबह जुवार नाचा गाड़ी धर के जाहूँ मैं, हाँ। हाँ। कोहला। अच्छा। अउ तुँहर गाँव भर में 30 किलो जलेबी अरे बाबा रे। सब कोई ला सुबह खोत ले बैठना हे। अच्छा। मैं तुँहर मन बर 30 किलो जलेबी लाहूँ। अइसे? जलेबी ल कस के मैं खाहूँ। अरे डोडेरा के दाई ददा मन का करे रे? ए मन झिल्ली ल खाही। अरे झिल्ली ल खाए वाले, एती आ रे, एती आ रे। ए मोर मुहूँ जोहत हे। लेकिन तोर मुहूँ ल वइसे नइ जोहत हे देवदास। हाँ, हाँ। ये जम्मो दाई ददा मन के कहना हे देवदास। हाँ। अमिला भैया के छोटे से भजन ला सुने त आनंद आ गे। सही बात भैया। अउ ये देवदास भैया के भजन ला सुने बर ओहो! भाई। बेटा, मैं ओकर जाने वाले कलाकार हूँ। अरे बाबा रे। लेकिन भजन करने से पहले का करना पड़थे जानथस? कइसे करना हे? बाबा रामदेव के योगा। अच्छा, मतलब मोला योगा करना पड़ही। हाँ, शरीर ला ताकत देथे। ले ठीक हे मोर भाई। ये दोनों हाथ ला जोड़ ले अमिला। दोनों हाथ जोड़ा गे हमर भाई। तोर दोनों आँखी ला किटकिट ले मुंद ले गा। दोनों आँखी मुंदा गे मोर भाई। एक गोड़ अइसे उठा दे मोर बड़े भैया। एक गोड़ खड़ा उठ गे मोर भाई। लास्ट में मोर बड़े भाई। हाँ मोर भाई। दोनों गोड़ ला उठा। अरे बाबा रामदेव के योगा करे यार, तोला पूछथे एती आ रे, एती आ रे। जाएगा। दोनों हाथ ला जोड़े ल केहेंव, वो चल गे। हाँ। दोनों आँखी ला मुंदे ल केहेंव, वो चल गे। हाँ। यहाँ तक एक पैर ला उठाय ल केहेंव, वो चल गे। हाँ। त तोला ये पूछथों रे अक्कल के ठेकेदार। हाँ। कदे आदमी मन ह दोनों पैर ला ऊपर उठाथे रे? 12वीं कॉलेज करे हो, कदे रोगहा, दोनों भाई चल रे। ये बड़ा होशियार चंद हे, दोनों पैर ला उठा दे। ए, मेरे को चैलेंज मत कर बेटा। अच्छा। माँ कसम, मैं क्या क्या उठाऊंगा। ले भला काला उठाबे रे। ए, दोनों गोड़। दूसरा नंबर में रे। दोनों हाथ। अउ लास्ट में थर्ड नंबर में रे। दोनों मुड़ी। वाह रे। सॉरी दीदी हो। कइसे उठा रहा हे? भगवान हमर मन के मुड़ी ल एके ठन बनाय हे वो। अच्छा। रोगहा रावण के मुड़ी 10 ठन हे। अच्छा। हमरो मन के मुड़ी कोई तीन ठन रहितिस नहीं। अब का होतिस रे? मैं दिन भर उठातेंव। वाह। कइसे उठाना हे देख। कइसे उठाना हे रे? मेला देख के कोठार में बैठ जा। अच्छा। ओकर बाद का करना हे? अइसे फसकरा के रोगहा ला। ओकर बाद कइसे करना हे? उठा दे रोगहा ला। ते हमला चल के नइ देखास रे। अइसे, अइसे चल। वाह रे। ले भजन सुन, मैं तैयार हूँ। सुना दे मोर भाई। आए। अच्छा, ओकर धरबे। आए। आए। वाह मेरे भाई। लाई, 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 लाई। वाह रे। हो, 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 हो। अच्छा। लू, लू, लू। अरे एला मैं भजन सुनात हे कहिके बढ़िया ध्यान से सुनत हों। कदे हा अइसने भजन ला सुनावत होही। अरे गायक पहली स्वर नइ धरबे। अरे गाना के गायक पहली स्वर धरथे, लेकिन कदे अइसने स्वर धरथे। अरे तो गायक धरिस ते काय? अरे साहू जी धरिस ओहा स्वर हरे। त मोर हा का सुर रे? वाह रे। ए भैया अमिला। हाँ भाई देवदास। ते करे अइसन। अरे कइसन? अरे भैया अमिला कि तेहा करे अइसन। अरे कइसन? माँ कसम तोर दाई। कइसे? कहे तोर दिमाग खराब तो नइ होय रे? मेरे को बोला तोर दाई के बारे में बताहूँ रो। अरे सुनाना हे साफ सुथरा भजन सुना दे, कुछ नइ सुनना हे, मैं जावत हों रे। कि तोर दाई करिस वइसन। अब का बताओं तइसे लागथे रे। त ते बता मोर बड़े भाई। हाँ, हाँ। मेहा करों कइसन? ए दादा, आज डुंडेरा में हमर पूरा परिवार के बेइज्जती करत हस। हाँ। कब के हवे कदे करे के बात हे? रामायण के बात। लेकिन रामायण में तो मैं कोनो करा सुने नइ हों। का कर रामायण पढ़े? अरे का कर रामायण कथे देवदास? हाँ। तुलसी कृत रामायण ला पढ़े हों। हाँ। अउ यहाँ तक अध्यात्म रामायण के पन्ना पन्ना ला पलटा के देखे हों। अच्छा। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी कोनो चौपाई दोहा छंद में नइ लिखे हरे। वाह, अरे गधा बच्चे का। लक्ष्मण ला शक्तिमान पर थूक रख बात। ओ करे के बात हे। हनुमान जी लक्ष्मण ला बचाय बर भैया। अच्छा। सजवल जड़ी बूटी लेके आकाश में ले गन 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 उड़ात उड़ात जात। वाह मेरे भाई। अयोध्या नगर ले भरत महाराज देखथे। अच्छा। कथे वो हो। हाँ। ये गन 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 उड़ात जात हे तेहा। का हरे रे? राक्षस हे का धनेस? आओ, मैं हा धनेस असन लागथों रे। ये राक्षस नोहे बेटा। हाँ। ये तोर मौसी। अरे मौसी वाले। हनुमान ला राक्षस समझ के भैया। हाँ। भरत धनुष बाण निकाले, हनुमान ला ठाल मारे। वाह मेरे भाई। भरत के बाण पड़े अमिला। हाँ। हनुमान रहे त सजवन जरी समेत गिर गे। जमीन में गिर गे। हनुमान गिर गे। अब तोर आँखी में हनुमान हे के डोकहरी हरे? हनुमान। अरे हनुमान ले, ये ह डोकानी के हनुमान हरे। रोगहा में टिंग टिंग करत हे त ओकर पुसी कथों मैं। हनुमान उठथे, भरत ला गारी देथे। का देथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत। हाँ। आज ते मोला मार के जमीन में गिरा दे भैया। अच्छा। तोर भाई लक्ष्मण ला शक्ति बाण परे। हाँ। सूर्य उगे पहले सजवल जरी बूटी लेगहूँ, लक्ष्मण के प्राण चले जाही।" वाह मेरे भाई। तब उही करा भरत ला हनुमान कथे। का कथे? भैया भरत, हाँ। ते करे अइसन। अइसन। मोला मार के गिरा दे। हाँ। अउ तोर दाई करिस वइसन। तोर दाई के कही हे राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के वनवास भेजिस। हाँ। ते मोला मार के गिरा दे। हाँ। ये सजवन जरी बूटी लेगहूँ त लक्ष्मण के प्राण बाँची। अच्छा। निका तो थोथना बाँची। वाह मेरे भाई। त ते बता भरत भैया। हाँ। मेहा करों कइसन? वाह भाई देवदास। आज तो ते मोला डोंडेरा में बहुत बड़े ज्ञान की बात बता दे देवदास। हाँ। मैं तो सोचत रहेंव हमर बेइज्जती करही। हाँ। तोला लुच खल्लू, हाँ। खत रहो रे। अल्लू खल्लू समझ में रोगहा। ते तो हाथ बड़े जाओ, वक्ता निकल गए रे। अरे गाँव वाले मन तभी लोग चलत हे ना, देखत हे ना। अच्छा, अच्छा। अच्छा, महोत्सव। हाँ, हाँ। मैं रामायण में आ रहा हूँ मैं। ये मतलब तोला प्राइवेट बला रहे रे? अरे प्राइवेट, गाँव वाले मन रामायण पढ़े बला रहा है। अच्छा। अउ गाँव एक बार मुहिल जगह नहीं दे। तब तोला जगह नहीं दी, तब मंच में कैसे आए रे? पेला, पेला, पेला। ऐसे? मंच लग रहा है तो रोगहा फसकराक बैठा। अरे बने करे। हाँ, मोट के रामायण निकाले। अरे बने करे। पढ़े चालू करे। अच्छा। पब्लिक उठ के रहेगी। दुनिया हर रामायण के व्याख्या करथे दाई ददा हो। सुनो रे बस, सोए रथे त होवत हे। अरे पहले चौपाई पढ़ के बैठा दो। ले भला बता रे। अजी बड़ा भाग्य। वाह मेरे भाई। मनुष्य तन पावा। धन्य हमर भाई। बॉयलर मिल गे भैया। वाह रे बड़े जन वक्ता। अब पौवा कहाँ से? ए दादा, ते मार खाबे त खाबे, तोर सन महूँ ला मार खवाबे लगा। हमर गाँव कथे ले यार। त तोर कहे के मतलब गोस्वामी तुलसीदास जी उल्टा लिखे हे चौपाई ला। कैसे कथे था? अरे चौपाई ला सुंदर लिखे हे देवदास। हाँ। हम सब मानव जीवन में गोस्वामी तुलसीदास जी चौपाई के वंदना करे हमर भाई। का कहे? कि बड़ा भाग्य मनुष्य तन पावा, हाँ। अरे सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा। सही बात ला कहे मिला। हाँ। अरे 84 लाख योनि ला भटके तब ला मानुष तन पाए। पाए हन। बहुत दिन के बाद आज गाँव आए भैया। हाँ। और लोक महोत्सव के समय में भैया मन के, दीदी मन के, भैया मन के, सब मन के दर्शन करे के मौका मौका लगे हे। आज ये संसार में दू अक्षर के माला। केवल दो अक्षर के हे। र अउ म कुल मिला के राम। ये डुंडेरा के पावन धारा में राम के गंगा बोहात भैया। आ दोनों को डुबकी लगा लेथन। हाँ। अउ भव सागर से तर जाथन। तर जाथन मेरे भाई। अजी र अउ म के हमर भाई। दू ठनी माला हमर भाई। र अउ म के अउ दू ठनी माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे। ए, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। र अउ म के दू ठन माला, र अउ म के दू ठन माला, जपत रहि भाई गा मानुष तन चोला। धन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे। तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही। भैया। का हो गे रे? वो नानचुन सुते त जनम आथे त कैसे रोथे? अरे ओला जनम आथे बाहर कथस रे। वो लाल लाल भांचा। अरे कहाँ हो, कहाँ हो? कथे रे भाई। लइका मन जनम आथे त केहे, केहे हो कथे रे भाई। अरे का कहि के हम आए रेहेन, ऐसे। हमें भुलाए। हो का कहि के हम आए रेहेन, कामे हमन भुलाए। ए हमर भाई। पाग के गठरी ला मुड़ मा धर के ऐसे। गवाए। हो पाग के गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम कमाए। जग मा नाम कमाए रे भैया, जग मा नाम कमाए। ओ जग मा नाम कमाए रे भैया, जग मा नाम कमाए। अउ आही बुलवा यम के घर रे, हमर भाई। आज हमन जवान हन भैया। हाँ। काली डोकरा हो जाबो का? अरे, सबके एक दिन आरी पारी नंबर लगने वाला है रे। ये मोर करिया करिया चुंदी घलो पाक हे। अरे, तोर चुंदी ह पाक हे, तोर मोट्ठा मेछा ह घलो पाक हे। हमू मन ला भगवान मारही। अरे, यमराज हे, सब ला घसीटत ले जाही। तोला का हो गे रे? दाई भाई। का तोला का हो गे रे? बोल मरे ली। अरे, त कैसे नाम कमाए डहर रे? अउ मारी पीट ले जही रे, ताते खून तोरे। ऐसे? ठंडा हो जाही। अरे, वइसने थोड़े रही रे। कनिहा लव जाही। अरे, सबके कनिहा लव जाही, हमर भाई। रट रट ले डोकरा हो जाही। कैसे करथस गा डोकरा बाबा? कोने अमिला पलांदूर वाले रे? पलांदूर वाले तोर अमिला नाती तो गा बाबा। गंगा सागर का सगा हस करे। अरे, इहाँ लोक महोत्सव होथे कहिके वहाँ दे काली के सगा। ओहो, 12 बजे टपके हस बाबू। का करबे रे, तो डोकी दाई लाचा देखे के लाती। अरे। एक कन गरम पानी दे रहे तेरे। अबे एक कनी गरम पानी दे बदे हो बाबा। हाँ। लेकिन दिनों दिन तोर शरीर ला देखथों त बड़ा दुख होथे। कैसे रे? तोर शरीर कोचरावत हे गा बाबा। का करबे नाती? हाँ। जहाँ 61-62 होथे, तहाँ होथे रे। ऐसे का? लेकिन एक समय के बात मोला अचानक सुरता आगे। कते? पूछों त बताबे का? कते? अरे, जे समय में हम पहली क्लास में रहेंव नी गा बाबा। हाँ, हाँ, हाँ। उही समय नवा नवा डोकरी दाई ला गौना करा के लाए रहे नी गा। हाँ, हाँ, हाँ। तब ई जवानी बेखत रहे ना बस ना कहाँ चले गा। रोगहा नी तो डोकरा ढाकरा नवा नवा बात ला पूछथस रे दोबला। ई नवा नवा शुरुआत बेखत गा। चुप रे, नवा नवा बात के मोला शरम लागथे ना। ले ना तोर नाती म कन चुप्पे बताबे, डुंडरा कोई नहीं सुनेगा। ओ, मोला कैसे लागथे नाती? ले ना कन चुप्पे बता देगा। ए दे, नवा नवा तो डोकी दाई लेवाक लाने रहों नाती। अच्छा। ओ समय हमर मन के रहना बसना। कहाँ चलेगा? माई खोली गा। अरे बाबा रे। जब ले बहू बेटा के शादी करे नाती। तब ले बने घर में राज करत हो बाबा। तोर थोथला राज करबे। या। त तुमला का अड़चन हो गे हे गा? जब ले बहू बेटा हे, तब ले तो डोकी दाई सन। हाँ। हमर सुतना हराम हो गे दादा। त तुंहर सुतना कइसे हराम हो गे हे गा? जब ले बहू बेटा हे, तब ले तो डोकी दाई सन। कदे खोले में सुतथो गा? गरवा कोठा गा। अरे गरवा कोठा वाले। छूट जाही गा भवसागर ले तोर चोला छूट जाही, तर जाही गा भवसागर ले चोला तर जाही। जय माँ की सुंदर माला, जय माँ की सुंदर माला, जपत रहिबे भाई गा, मानुष तन चोला, तन फोकट गवा दे, हरि नाम लगा ले, छूट जाही गा, छूट जाही गा। ए तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। वाह रे, वाह रे। का बताओं, तइसे लगथे रे। घोड़ा रोवय घोड़साल मा, घोड़साल मा वो, रानी रोवय महल मा। अच्छा। जय हो। महल मा वो। कइसे? रानी रोवय। का हो गे? महल मा गा। अच्छा जी। रानी रोवय। वाह बन भाई। राजा रोवय दरबार वो, दरबार वो भाई। वाह रे, वाह रे। कइसे तोला पंडवानी गाय बड़ा हे अकमर हर। ये भैया रागी। का हो गे देवदास? कौरू नगर के बात हे बेटा। का हो गे कौड़ी नगर में मोर भाई? वहाँ पाँच ठन पड़वा रहय। अउ चल कभी कभार मोला पंडवानी सुनाथे। कहाँ डोकी दाई कहे ना यार? अरे तोर सुरई समझे में फेर गलत हे। माँ कसम डोकी दाई। अरे तोर डोकी दाई ह बढ़िया सुंदर कहानी बताइस हे देदा। हाँ। एक समय में रहिन हे ते, हाँ। कौड़ी नगर में पांच भाई पांडव रहिस हे। का कथे ओला? अरे पांच भाई पांडव कथे रे। वो डोकी दाई तोतरी रहय। अच्छा। मैं ह पढ़त रहंव आंगनबाड़ी। हाँ, हाँ, हाँ। मैं कहा डोकी दाई कहानी बता लवा। अच्छा, अच्छा। तब वो डोकी दाई का कहा? का कहा रे? एक ठन शहर में नाती, हाँ। पांच ठन पड़वा रहय। वाह रे। अरे एक बात ह मोला समझ में नहीं आवत हे देदा। कते वाले? जब ले हमर मन के कार्यक्रम चालू हे तब ले। हाँ, हाँ। खास मोर दाई दीदी मन बैठे हो शाम से आनंद मजा लेवा। हाँ, बिचारी मन गरमा तेम टुकुर टुकुर देखा। लेकिन युवा संगवारी मन आधा मन खड़े हे, हाँ। अउ आधा मन ए गली जाथे, समझ में नहीं आवत हे। बिचारा मन काबर उठत जाथे? काबर उठत हे? आज हमर आखिरी दिन हे। अच्छा। दू दिन ले बिचारा मन नाचा कार्यक्रम देखे हे। हाँ, हाँ, हाँ। कई झन मन खसकत हे। अच्छा। कई झन के सगा सिरा हे भाई। अच्छा। कई झन के भाटो हे। अरे बाबा रे। कई झन के समधिया हे। अच्छा। कई झन के समधिन हे। हाँ, हाँ, हाँ। व्यवस्था पानी जात होही बिचारा। अच्छा। तेमला सुधारे बे डुंडेरा म कहे उपाय नहीं हे। है ना, हमारे डुंडेरा के महिला मंडल के अध्यक्ष भाई। अच्छा। मैं उसको लौड़ी धर के बुलाती हूँ। ऐसे? जितना लड़का इधर उधर खसक रहा है, हाँ, हाँ, हाँ। दो चार डंडा देगी। ऐसे? कारपेट में बैठे। अरे, एक काम कर रे, हाँ। जल्दी बुला के ले आ मोर भाई। महिला मन के चलन हे, तभे बिचारी मन साय साय झोंकत हे। कहा वो डुंडेरा के बाई। अरे यादवा, त डुंडेरा में महिला मंडल के अध्यक्ष बाई में हरों रे। तेला रोगहा ल कोन मर्द कही वो? मतलब ये गाँव में कोनो मोला मर्द नहीं के, बेईमाने ला मर्द ये मर्द बोल के दिखथे? त दिख से कि मारथा। हाँ। ये दाई ददा मन तोर पहचान। ए, मर्द मन के पहचान होता है बेटा। अच्छा। जैसे हमारा बाहरी मुंडा जैसे मेछा। ऐसे? मर्द मन के मेछा होता है। हाँ। ये रोगहा अपन में सब प्लास्टर कर। वाह। जल्दी आवाज मार के देख, अरे भाई। वो डुंडेरा के महिला मंडल के दाई, माई दाई बाई वो। आबे वो। आबे वो। आवाज हे तइसे लगथे। आबे सियान। आबे वो। देखत रहिहौं, लाली लाली लाली। ए देवधा। हाँ। कहाँ के महल हे, कहाँ के रोहय? कहाँ तेरे? अइसे ओला का दुख पड़े हे? यहाँ से। हमर हाथ डुंडेरा के बीच गली में रोवत हे। इतना मेहनत से हमारे गांव में हम लोग मित्र मंडल वाले नाचा करा रहे महोत्सव। हाँ, हाँ। कोन माई के लाल रोवत हे? आधा रात के रोवत हे। डिस्टर्ब करत हे। हाँ। जाते क्या बरे? अरे, त मैं ह जाहूँ त वहाँ टाइम हो जाही रे। कोन जाही? अरे, मैं सोचत रहेंव तोला ये जाही। दादा, मैं रेंगत जाहूँ त मेरे को टेम हो जाही। तोर करा का हे, साधन हे, का में जाबे रे? उड़ात नइ जाहूँ रे। एक काम कर, आकाश मार्ग होके जल्दी जा रे। अरे हाँ, चल। चल हनुमान अवधपुर ना। रामचंद्र के काज समान अवधपुर ना। चल हनुमान अवधपुर ना। आई, चल दई, यहाँ ते बहिनी का वो अंधियार होगे गौंटिया। घर के सरी बूता माढ़े, यही मला गड्ढा चलना चाहिए। प्रेम से बोलो महावीर बजरंग बली की जय हो। आई, आई, तुमन का वाले हो, का बेचइया हो, कथो गा? हमन ला का वाले का बेचइया कहे पूछथस या। हाँ गा। हमन ह डुंडेरा के पावन धरा में सियान। हाँ। लोक महोत्सव के उपलक्ष्य में हाँ भैया। अमिला देवदास नाचा होत कहिके सुनेन सियान। हाँ गा। तहने दौड़त भागत केस के बदला फुग्गा बेचे बर आहन सियान। केस के बदला फुग्गा बेचे या? अरे, हमन त अतरी केस में अब्बड़ अकन फुग्गा देथन सियान। अरे, बने धंधा धरे हो। अउ नइ सुने हो सियान? का लगा? इही डुंडेरा के पावन धरा बीच गली में सियान। हाँ। प्रभु श्री रामचंद्र के महान कृपा से सियान। भुईं फोर के महावीर बजरंग बली प्रगट हो गे सियान। सही भुईं फोर बजरंग बली प्रगट हे भैया। अउ तोहरे असन दुखियारिन महिला के बात ला काला बताओं सियान। कइसे होगे गा? एके रद्दा आवत हे, एके रद्दा जावत हे सियान। अरे, काबर गा? काबर कथस सियान, जे महिला मन ला भगवान ह दसों साल से ओकर कोरा में लोग लइका नइ दे सियान। हाँ भैया। ओला कोरी कोरी आबाद लइका देथे सियान। तई मनोकामना पूरा करथे मोर भाई। आज मनोकामना पूर्ण करथे के जल्दी मांग ले सियान। हाँ गा। आई, पाँव परत हँव बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यहाँ दे में रहो, चाहे इलाहाबाद रहो। आई, तुमन कोन डहर ले आथो बजरंग बली? बेटी पुत्री, हाँ। तीन दिन होगे धरती चीर के प्रगट हों बेटी। आई। अउ पहली बार पूछथस बेटी। हाँ, बजरंग बली। मैं तभी मउहा के पी बोज के आथों बेटी। आई, त तुमन एकर एक झन दिखथो बजरंग बली। हाँ। त तुंहर आधा सेना ये दादा! सेना के बात ला मत पूछ बेटी, तीन दिन होगे ठंडा बढ़ गे वो। हाँ। आधा सेना चूल्हा म धरा हे, हाँ। आधा थोपा हे। ये सही, फेर सब बात बने बने लागत हे बजरंग बली। हाँ, हाँ। एक के ठी चीज में मोला कमी नजर आवत हवे। Oh my God, मेरे सामान में क्या कमी है? आई, त तुंहर गधा हे बजरंग बली। ले तुम्हारा हाथ तो दीदी हो, ये अंधियार में गदई कहिके धरे रोगहा, गदा ल घरे भुला गे, गदा के लौड़ी धरे। तभे कथों रोगहा एक एक कर उढ़ा धर तो पड़ाक ले गिर जाथों। फेर ऊपर में चघे ल धर तो फेर गिर जाथों। त या गदा ल नइ धरो त फुसका लो हो। ए सियान, हाँ गा। रात के गदा ल खोजत भले खोजंव दाई। हाँ गा। गदा नइ मिलिस। हाँ। ओला मोर ददा लेग गे हो। ये दाई, ले देखे बहिनी गौंटिया, ये ला मैं बजरंग बली के टपा टप, टपा टप पाँव परत हँव, एकर मुंह टंगिया पर गे। हाँ, का हे? हमारे डुंडेरा म आके हमर मुंह टंगिया ल मत मार। कइसे करबे? हाँ, कसम मोर दिमाग खसकही नहीं। कइसे करबे? महूँ पार दूँ। मोर मुंह टंगिया, हाँ? ये रोगहा के मुंह कुदारी। हाँ? एकर में कुदारी, हाँ? तोर में बिंधना। हाँ। तेना रे, जाबे रे, इसने में धारो धार बहाबे गौकी रे। नी बोहान, नी बोहान, नी। माँ कसम, एक नदिया कोई बाढ़ आ जाए, मैं बोहा जाऊँ नी। का? सबके लइका मन बोहाथे तो रोथे वो। ई रोथे। मैं तो हाथ तो रो घर में। ओ, बोहा, बोहा जाऊंगी। हाँ? बीच थार में जाऊँ। हाँ? बेशरम ला धर के निकल। हाँ। तोरे असन बेर जाता नहीं, धरती में से खान के गड़िया के गबला। गजब ला धरती में गड़ियाबे, आषाढ़, सावन, भादो, इतना पानी गिरेगा, इतना पानी गिरेगा, माँ कसम, तुम मेरे को धरती में गड़ियाओगे, हाँ। मैं फोटो सर निकल लूंगा। आई, तेरा दबला तुम जाबे रे, गौकी जाबे रे। हाँ, कहाँ जाऊँ? आई, नरक में जाबे रे, नरक में रे। तोर थोथला नरक में जाऊँ? आई। मैं तो ट्रक में जाऊँ। आई, आई, ते हंसते ना दोबला गौकी रे। आई, होबे रे, होबे रे, होबे। देखे दीदी, ओ होबे रे, होबे रे। त भगवान दीत नहीं हूँ, हैं? मैं तो हूँ दाई माँ कसम, अउ सहीच कहूँ, मैं हूँ, मैं हूँ। ए दादा, का गा? ए बिचारी महिला अइसने दुख के मारे रोवत हे। हाँ। तेला का करे बिलमा के रखे हस रे? सीगा हम होबो। अरे त का हवे, कम से कम तोर बड़े भैया ल घला बता रे। आई बाबू हूँ। अरे बाबू हे यार, आज तक मैं हिंदुस्तान में कोई पुरुष वाला नोनी बाबू होवत सुने रहे हों। हाँ। थोड़ा बहुत शरम लागथे। थोड़ा लागथे। अरे मोला कइसे रे? तोला शरम लागथे? कइसे? का लड़का जात का उही बाबू रे? अरे त कइसन बाबू हे? ए, अइसन बाबू हूँ बेटा। हाँ। ते जानथस हमर गांव पंचायत में 3 महीना के सचिव बाबू नहीं। अच्छा। कोतवाल हाका पारे कि जिसको जिसको सचिव बाबू के लिए फारम भरना है। हाँ। पंचायत में भरो। अइसे? मैं फारम भरे हों। अच्छा। ये महिला कहा तोर फारम पास हो गे? हाँ। आई ते हमर डुंडेरा पंचायत के सचिव बाबू होबे का? अच्छा। आई होबे रे, होबे रे। अरे, त बिचारी ह त बने जानकारी देवत हे रे। मैं खुशी में कहत हों, हो, हो, हो। अरे, हो, हो, हो वाले। तोर तो राशन कार्ड ला काटहूँ रोगहा। आई, चल दई, वो आदमी का आदमी नहीं कहा कि जइसने मुंह में तइसने के रे, तेकर ले जाके ओकर नाम पता ला पूछ लेथे, हाँ। आइए भैया। ओ, मारे को पूछा का? हाँ गा। तोरो गाँव नियमल करहा डुंडेरा को सियान। कइसे गा? मारा मारा ते भर भगा भग टंगिया मारे। आई। हमार पसलन सुधार दे। सुनो तो भाई। हैं। आई, तुम्हर कोन डहर के हो कथों का? 12 बजे तुंहर गाँव म आहन घेरी बेरी, घेरी बेरी, ओ ढाने ढान घूमे हों। हाँ गा। कोई महिला मन मोला नी पूछी। ये दाई। अउ तुम बड़े जान पूछी। कइसे गा? वो पाछू खड़े रोगहा पतला दुबला देखा ना? हाँ गा। वो मोर बड़े भाई दोबला हे। आई। वो अपन ममा डहर के, ये दाई। मैं मोर मामी डहर के। आई, मैं तो नहीं कहा गा। हैं। आई, तुमन कोन सी ग्राम के हो कथों गा? हाँ, तो वो मोले 5 महीना के बड़े तो 500 ग्राम के। हाँ। मैं 5 महीना के छोटे हों। हाँ। मैं 200 ग्राम के। आई, सुनत हस मोर भाई? हैं। आई, तुमन कोन से जिला ले आथो कथों गा? हाँ, वो मोले बड़े तो खुश बिला ला हे। आई। मैं ओकर ले छोटे हों। हाँ? मैं सुसु बिला ला। अरे सुसु बिला वाले, एक झन ह सुसु बिला ला हे, एक झन खुश बिला ला। ओ हत का ते कते बिला त के? बात करे खोस वास नहीं हत का वो करत हवे? ए सियान। हाँ गा। ये मोर संगवारी से का बात करथस का नहीं समझ में आथे सियान। हाँ भैया, सुना। हमर मन के नाव गाँव बदल गे हे सियान। हाँ गा। ये मोर संगवारी ह त एक नंबर के गधा हे सियान। सही। अउ काला बताओं सियान, जनम जनम के एक नंबर तोतरू हे सियान। ये त बड़े तोतरा थे त कहाँ के बताए ला हे सियान। होशियार चंद रोगहा। हमर मन के नाव गाँव के हे सियान। हाँ भैया। हमर रतन ग्राम छजान पहाड़ी मासूल कसम। हाँ। जिला मोहला मानपुर चौक। का हो गे रे? बड़ट बात ढिंग झाड़ा तर दोबला। अरे ढंग से जिला नाम ला बता लिया। त बड़ होशियार त तेहे नहीं बताते रे। अभी हमार नवा नवा जिला बने बेटा। अच्छा। अरे तैं का बताबे ते? जल्दी जल्दी बता देते। ये नहीं बताए सियान। हाँ। ये हमार डुंडेरा में मैं गधा रिसे हवं। हाँ। ए डुंडेरा में इतना पढ़े हों सियान। हाँ का? ये दे मैं वहाँ दे करे हों मैं। हाँ, सुंदर की बात है भाई। ये दे हमर नवा नवा जिला बने हे। का हे? हमर नवा जिला के नाम हे। का हे? मोला बना ले डौकी। अरे मोला बना ले डौकी वाले। ते मार खाबे त खाबे, महूँ ला मार खवाबे। वो असलत कथे का? अरे हमर जिला के सुंदर नाव हे सियान। हाँ। भैया। मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। ये दे गई। लेकिन सियान। हाँ गा। अरे आज 2 दिन होगे हमर गाँव चलत हे लोक महोत्सव। हाँ भैया। अरे ये बिचारी मन सब नाचा देखे ल बइठे हे। हाँ गा। तोर धंधा पानी धर के आधा रात के चिल्लावत हे। कइसे? ते बिचारी मन सामान ल नी, तोर धंधा करत हे ते सामान ल नी हो। आई, काला गा? इही गली गली चिल्लात हे। कइसे चिल्लात हो? आई हरदी मिर्चा धनिया अउ खोखसी मछरी। ले देखी भैया, ये लगा। आई छांट ले हो तुमन निमार के। आई, आई, आई। ये दीदी, अउ छांट ले हो तुमन निमार के। आई। त हम खोखसी फोखसी खवैया नो हन। त कइसे करथन? हम तो साहेब बंदगी, साहेब बंदगी अन सियान। आई। खाए बर खाथन। काला गा? अंडल गे। सुनत हस भाई? हाँ। ते जइसन के बेचइया कहाथस, तइसन बेचइया मैं न हरों गा। त काला चिल्लात हस? सुनत हस भाई? हाँ। ये दे मोर जोड़ी ला आज 12 साल होगे परदेस। ओहो! तोर जोड़ी? हाँ भैया। तोर आदमी? हाँ गा। तोर पति? हाँ भाई। हस्बैंड? हाँ गा। दऊ? हाँ भाई। हाँ, मतलब वो सुनत हस भाई? हाँ। ये सब मिला के ना एक ठिन होथे मोर भाई। कहाँ गे रोगहा? ये दे 12 साल होगे परदेस गे हे कमाए ला गा। हैदराबाद के भी माल हाँ बना। भाई, ओकरे रस्ता जोहत ए दे मैं गली में निकले हावों भाई। त ये तीन ठा लोटा में आधा रात के काला धरे सियान? आई, ये लोटा की बात लगत हस गा? हाँ। ये लोटा में भी सुंदर कन पानी धर के शिव मंदिर। ओहो! हमर भाई। तभे तुंहर डुंडेरा माते भर देखो तरिया मेड़ में। कइसे गा? भोलेनाथ के मंदिर हे, तभे सुबह सुबह दीदी मन जाथे। हाँ गा। अउ आजकल चलत हे नमस्तुभ्यम, नमस्तुभ्यम, नमस्तुभ्यम। हाँ भाई। सही बात ला कहे सियान। अरे एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। भाई। हम तो लेड़गा जइसे दोनों कोई किंजरत हन दीदी। हाँ गा। तोर सन भोलेनाथ के मंदिर में जाबो, बेलपतिया चघाबो, चावल चघाबो। हाँ भाई। बाबा भोले ला मना लेबो। मना लेबो मोर भाई। चलो, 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 चलो। ये चलो तो गा। अइया जही धनी। हनी परो। आई परदेस ले। सही बात हे सियान। जी भर के देखत रही। रेंगा ले, रेंगा ले। राजा ला निहार के। जी भर के देखत रही हाँ। धनी ला निहार। जहो। आ जाही धनी मोरो आही परदेस ले। आ जाही धनी मोरो आही परदेस ले। जी भर के देखत रही राजा ला निहार के। जी भर के देखत रही धनी ला निहार के। मया के डोरा मा मैं राखे हों दिया बार के। ये डाले। तुलसी के डोरा मा मैं राखे हों दिया बार के। आई, सुनत हस भाई? हाँ। आई जी भर के देखत अरे, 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 अरे। हीरा जला निहार के, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार। आ जाही धनी मोर आही परदेस ले, आ जाही धनी मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं रानी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। ए साहू जी, अरे बड़ दिन हो गे, अमिला घर डाहन गे नहीं हों भैया। अरे अमिला ला देखे होबे, तेकर सेती मैं तोला पूछत हों मोर भाई। अच्छा। हाँ, हाँ। घर डाहन रहिस हे का? घर डाहन रहिस हे का? ले ठीक हे, मैं ओकर घर डाहन चलत हों, एकर मिल हूँ, तेकर बाद चल, ठीक हे भाई, मिल जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला। ओहो! पाँव परत गा अमिला। सिरग छोटे। ये अरे, ले। का बात हे छोटे? हाँ। अब्बड़ दिन में एकदम सुरता करके आए ये हे। तुँहर गाँव में लोक महाउत्सव चलत हे कि नाचा के। अच्छा, अच्छा। सुबह जुआर काली 12 बजे पहुँचा। हाँ। लेकिन ते कोनो करा दिखबे नहीं करे थे भाई। अरे, अब कइसे करबे संगवारी? हाँ। तब ते तो जानत हस मोर घर के हालचाल ला। ओहो। घर में सर्वेसर्वा भी हे हर। ये दे। काम बुता ला देखबे ते बाहर के काम बहुत हे। सही बात हे। बाहर के काम ला देखबे ते घर के काम बहुत हे। मासुल कसर से तोर गाँव काबर हो जात हस? अइसे विशेष काम लेके आए हस, मैं तो दुख ला देखथों, बड़ा कलई लगथे भैया। हाँ, छोटे। आज भौजी आज मोहला के हॉस्पिटल में जनम दिस भतीजा ला। हाँ। अउ भौजी खतम हो गे मोर भैया। अब कइसे करबे संगवारी? साली कतकी जर रहिस तब के देखे रहेंव। हाँ। साली के भतीजा ला बला के ला लेते। अच्छा। एक नजर देख लेतेंव। हाँ। मासुल कसर चले जातेंव भाई। साली के बात लेके हे। हाँ, हाँ। देवदास। हाँ। तोर साली के भतीजा छोटे रहिस, लेकिन अभी अली गली में खेले तो बड़े जान बाढ़ के का? जब ओती का आसा लेके आहस। हाँ। मैं साली के बेटे ला खोज के लावत हों। हाँ। एक नजर घर में देख लेबे बड़े भाई। मैं अंदर में बइठे हों। ले ठीक हे, लावत हों बे भाई। हाँ। ए साली के बेटा। हेलो। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा साली, तोरे इंतजार में मैं रहेंव। कहाँ गे रहे बेटा साली? बाबूजी। हाँ। मोला कहाँ गे रहे पूछथस बाबूजी? हाँ। मैं तो माँ शेरावाली के मंदिर गे हँव बाबूजी, पूजा करे बर। माँ शेरावाली के मंदिर पूजा करे गे रहे बेटा साले। हाँ बाबूजी। लेकिन मोला वो दिन याद आथे बेटा साले, जे दिन तोर माँ एक बचपन ले संस्कार दे रहिस। देख बेटा साले, कुछ क्षण में स्कूल जाए ला भूल जाबे, यहाँ तक खाना पीना ला भूल जाबे, लेकिन माँ शेरावाली के पूजा करे ला मत भूलबे करके तोर माँ एक संस्कार दे रहिस। हाँ बाबूजी। आज अपन माँ के संस्कार के पालन करत हस बेटा साले। हाँ बाबूजी। जइसे आज माँ शेरावाली के पूजा करत हस बेटा साले, अपन जीवन में माँ शेरावाली के पूजा करे ला मत भूलबे, तोर बाबूजी के आज्ञा बेटा। नहीं भूलों बाबूजी। अरे तोर माँ खाना बना रहा बेटा साले। बाबूजी। हाँ। खाना बना रहे बाबूजी। हाँ। खाना तो खाए बर खाबो बाबूजी। अच्छा। लेकिन एक बात बोलना रहिस बाबूजी। अइसे का बात हे बेटा साले? बाबूजी। हाँ। बचपन से आज तक देखथों ना बाबूजी। हाँ। तो घर के काम, खेती खार के काम तहीच करथस बाबूजी। अच्छा। बाबूजी, यहाँ तक के अपन हाथ से खाना खिलाथस, हाँ। स्कूल छोड़े काम तिहीच करथस बाबूजी। बाबूजी। हाँ। यहाँ तक देखथों, गली गली में जाके देखथों। अच्छा। आज तक मैं तो माँ के ममता नहीं पाहूँ बाबूजी। सुनत हस बाबूजी? हाँ। ये जब गली में चलथों ना बाबूजी, अच्छा। तो मोर संगी साथी मन हा, हाँ। माँ माँ करके बुलाथे बाबूजी। अच्छा। तो मोला अपन माँ के याद आथे बाबूजी। वाह बेटा साले, आज कइसे बात करथस बेटा साले? आज जे बात ला अपने बाबूजी ला बोले बेटा साले, ओ बात ला सुन के तोर बाबूजी ला बहुत बड़े दुख होइसे बेटा साले। मैं तिही सोचत रहेंव बेटा साले कि तोर बाबूजी तोर माँ के जगह ममता दुलार प्रेम हर चीज ला देत हो कहिके, लेकिन आज अपने बाबूजी के ममता दुलार में कहा कम पड़े, अपन माँ के याद करथस बेटा साले। सुनत हस बाबूजी। हाँ। मोला एक ठो बात बोलना रहिस बाबूजी। अइसे का बात हे बेटा सालिक, बोल बेटा सालिक। बाबूजी, हाँ। बात ल बोले के पहिली एक मोला वचन दे बाबूजी। वाह बेटा सालिक, का अपन बाबूजी पर विश्वास नइ हे बेटा? ते कथस पहले वचन दे कहिके। ले ठीक हे बेटा, तोर बाबूजी के वचन हे, बोल बेटा सालिक। बाबूजी, हाँ। मोर बर कोई जगह ले एक माँ ले आते बाबूजी। सालिक, दोबारा माँ शब्द अउ मत लाबे बेटा सालिक। आज बिछड़े दुख ला अपन बाबूजी के साथ लाथस बेटा सालिक। ते कथस बेटा सालिक, मोर बर दूसरा माँ खोज के ला कहिके। सुनत हस बेटा सालिक? हाँ बाबूजी। जे माँ तोला 9 माह तक अपन कोख में रखिस बेटा सालिक, खुद दर्द पीड़ा ल सहिस, बहुत बड़े जोखिम ला सहि के तोला जन्म देहिस, लेकिन आज विधि के विधान विडंबना कहा जाए, ऊपर वाले परमात्मा के मर्जी नइ, सो माँ तोला साथ नइ देस। का तोर बर बनावटी माँ लाहूँ का, साथ दे सकथे? ओही ले कहे गे हे बेटा सालिक कि बांझ क्या जाने प्रसूत के पीड़ा। तोर बाबूजी दोबारा माँ खोज के नइ ला सके, मोला माफ कर दे बेटा। बाबूजी, हाँ। अगर ते मोला ना माँ नइ लाबे ना बाबूजी, हाँ। तो मैं तो स्कूल जाना तो बहुत दूर के बात हे बाबूजी। हाँ बेटा। मैं तो खाना पीना त्याग दूँ बाबूजी। वाह बेटा सालिक, आज कइसे बात करथस बेटा? ते कथस बेटा, यदि मोर बर दोबारा माँ खोज के नइ लाबे त खाना पीना ला छोड़ दे कहिके। का तोर बाबूजी तोर बिना एक पल जिंदा रह सकथे? ते तो मोर एक जिगर के टुकड़ा अस मरला। जब अतना जिद करत हस बेटा सालिक, हाँ बाबूजी। ठीक हे, तोर बाबूजी छोटे से प्रयास करके अवश्य देखही बेटा, घर में रहे रह बेटा। हाँ बाबूजी। ठीक हे बेटा। चले संगवारी हो, ये गांव में भाई कहाँ, मित्र कहाँ? एक साहू भाई हे, हो सकथे ओहे मोर समस्या के निदान कर सकथे। साहू भाई हवस का जी? साहू भाई हवस का गा? भीतरी डाहन हवों, कोन हरस, चला गा? पलांदूर वाला तो रामेला भाई होगा। पाँव परत हँव भैया। हाँ, खुशी रह गा छोटे। आज एकदम सुबह सुबह साना हुआ। अब कइसे करबे संगवारी? हाँ? आदमी के जीवन में जइसे जइसे समय आथे, ओकरे अनुसार आए जाए लगथे। बड़े जो समस्या धर के आ। बात महूँ लगत हे भैया, काबर आज एकदम बिहने ला हस? अब मोर घर के हालचाल ल जानत हस छोटे। हाँ, हाँ। मोर अलावा घर में मात्र मोर बेटा सालिक हे। एक झने लइका। लेकिन आज घर में हे एक, आज रात में विशेष बात रखिस। हाँ। बोलिस कि बाबूजी, माँ बिना मया दुलार प्रेम में तरसत रथों। कोई जगह ले मोर बर दूसरा माँ खोज के ला ते कहिस। उहीच बाबत से आप तक के आ हमें। अउ एक ठन बड़े जन समस्या घलक हरे भैया आपके घर के लिए। हाँ। आज के बात हे गा। अच्छा। सुबह चाय पीबोन अइसे के जम्मो झन बइठे ना घर में। हाँ। तो भैया आपके बहू बात ला रखे रहिसे भाई। अच्छा। वो कथे देखो जी, अब सालिक राम बाढ़ते जात हे। हाँ। बाढ़त हे मतलब लइका के समझदारी घलक आथे भाई। अच्छा। अपन आप ला देखथे, संग संग में खेलने वाला अपन साथी मन ला देखथे, हाँ। जेकर दाई अउ ददा दोनों झन मौजूद हे। अच्छा। अब वो माँ के मया दुलार बर कहीं तरसत हे भैया। हाँ। कि भाई कोनो न कोनो डहान ले बड़का हा वो लइका दाई ले आतिस। अच्छा। घर के बनौती बन जातिस, मैं बात ला रखने छोड़ा रहे हूँ भैया। तब बात अइसन हे संगवारी। हाँ। यदि आपके तो पता में होही, दोनों भाई डायरेक्ट निकले रहते, कहत रहा मैं। मैं सांझ कुन बबलू ल भेजे घलक रहे हूँ आपके यहाँ का। हाँ, हाँ। वही बात ला बताइए, अइसे कहीं को दिन नहीं बता रहे हूँ कि मैं अच्छा, अच्छा। अइसे कहीं के। हाँ। तो वही कर बगल में डूंडेरा गाँव हे। अच्छा। अउ तिहाँ एक झन लइका पता चले रहिसे लड़की, लेकिन जाते हैं तब समझ आती। एक काम करथन, चल निकलथन। आज ही निकलबो गा? हाँ। चल भाई निकल जाथन फिर। अरे राह ले ना रे देवदास। का होगे बाबा? अरे काबर नंगत बजात हो रे बेटा? अरे हमर मन के आज महोत्सव चलत हे नाचा वाले। अरे तुहर मन के महोत्सव चलत हे? हमर मन के रिहर्सल करत हन अरे बाबा। अरे तुहर मन के रिहर्सल चलत हे रे। हाँ, हाँ, हाँ। अरे तुहर रिहर्सल ला सुन के बेटा, हाँ, हाँ। मोरो सक बदल गे रे। एक मतलब तहूँ नाचा वाचा म जात रहे अरे बाबा? पहिली महूँ नाचा म जात रहेंव बेटा। हाँ के बाबा? मोला कहे रे। हाँ, हाँ। मैं तो अमिला देवदास नाचा पार्टी म जाओं रे। त का के रोल करत जी? मोला कहे रे। हाँ, हाँ। मैं तो हीरो के रोल करों बेटा। अरे बाबा रे, का के रोल करत? अरे हीरो के रे। अरे त तोला त हमर गाँव के बाबा का गुंडा बने। ते कइसे जाने रे? अरे हमर बाबा घला जात रहिस नाचा अरे तोर बाबा मन से नाचों रे। हाँ, हाँ। मैं गुंडा के रोल करों बेटा। ते डहन तलमीर तलमीर कहाँ जात हस बाबा? ते जानत हस बेटा। हाँ, हाँ। अरे गहूँ लुए के टाइम हो गे हे बेटा, हाँ, हाँ, सही बात हे, सही। हो गे रे। हो गे, तुंहर देखत रहेंव। ये तरिया खाल्हे म देखे नहीं बेटा। हाँ, हाँ, हाँ। अरे बनिहार खोजे बर निकले हंव रे। हाँ, हाँ। ये गांव भर ला खोज डरे हंव बेटा। हाँ, हाँ, हाँ। एको झन बनिहार नहीं मिले बेटा। ओहो। खोजत खोजत थक गे हंव रे। अरे बाबा रे। घर डहन जाहूं बेटी, का करत हे, का नहीं, बासी मांग के खाहूं बेटा। सही बात हे बाबा, सियान आदमी अस, घामे घाम ते बनिहार खोजे म निकले हस। हाँ बेटा। बनिहार खोजे के चक्कर में घाम तनेर दिही। हाँ। चक्कर आके गिर जाबे बाबा। सीधा ऊपर चल दूं बेटा। स्वर्ग लोक पहुंच जाबे। एक काम कर दो बेटा। बासी बेच ले बेटा, मैं निकलत हंव। जा, जा, जा। हाँ बेटा। तेकर ले जब भी घर में आबे गा, ए बेटी कहाँ जा रथे खेत पार? ओ घुरा। आई काय बाबू का, काय वाला झोल झोल के चिल्लात हस? ते कहाँ गे रहे तोला पूछथंव? सही बोला के गा। हाँ। मैं तो रुकमणी दीदी करा बइठे ल गे रहेंव गा। काकर घर डहन बइठे ल गे रे? रुकमणी घर डहन। प्रभु नहीं जाती घर का बइठे ल जाथस वो। आई, तदे का बुनी आज बहिनी के तो सिराज के दे गे रहेंव दई। सुनत हस बेटी? आई हव गा। बनिहार खोजे भेजे रहे वो। आई, तबे के झन बने रबराए गा? अरे, एको झन तो बनिहार नहीं मिले बेटी। एको झन बनिहार नहीं मिलिस गा? अरे, हाँ वो। बाबूजी बिहारे जोरे नदिया नहाय ल गे रहेंव गा। हाँ, हाँ। उनके नहात रहे सविता, कविता, इमलेश्वरी, बमलेश्वरी। नहात रहे ते मन गोठियात रहे गा। हाँ बेटी। ये हमर सब काम बता लुरका डरे दई। त का करू गा, एक दू दिन बनी भूती बलाथे ते जाथे के कहां गा? उसने कहा रिहिस बेटी। आई, त नदिया में गोठियाए गा। ले त बेटी मोला खाए बर दे, तहन तियारे बर जाहूं वो। त ले त बाबू का चला बासी करके दे, चल देबे गा। अरे सुन ना वो। आई का गा? अरे हमर नाती टूरा चंदन वो। या तई वो चंदन ला कथस गा? हाँ। आई वो नमिता दीदी घर डहन साग मांगे ल जात हूं मां, देख साग मांगे ल साग मांगे गे हे? आई हव गा। एक काम करना बेटी, टूरा ल बला के ला ले रहते कहत रहेंव वो। बाबू का मैं चंदन ला बुला के लात हूं गा। हाँ, ले बेटी जल्दी बला के ला ले वो। आई ये बेटा चंदन। ए, का होगे माँ, एकदम चिल्लात हस माँ? आई चंदन रे। हाँ माँ। आई रुकमणी दीदी साग नहीं दिस का गा? कहाँ साग दिस माँ, तो जुच्छा बेच दिस माँ। आई मारी लागे बेटा ले रहन दे। एक आती नहीं तो हवा नो साग नहीं देन गा। ये दे तोर नाना तोला बुलाथे बेटा। नाना बुलाथे? ए तोर नाना बुलात हवे गा। ले ठीक हे माँ, मैं जात हूँ। ए, का होगे नाना? तोला पूछथों रे बेईमान। हाँ नाना। ते कहाँ गे रहे बेटा? ते मोला पूछेस नाना? हाँ, हाँ। मैं तो मोर संगवारी मन सा खेले ल गे रहेंव नाना। संगवारी मन सा खेले ल गे रहे? हाँ नाना। देखत हस बेटा, यहाँ दे दिनों दिन, दिनों दिन बाढ़े जावत हस रे। देख रे जइसे बाढ़त हस। अरे जवान लइका, रात दिन अइसने गिल्ली भौंरा माटी खेलत रबे, काम ह बन जाही का रे? एक काम करते बेटा, बइला भैंसा मन ला पेरा भूसा दे दे, तहन खेले नइ जाते रे। त ते घर में रहि कइसे करथस? वाह रे बेईमान, सियान सामरथ ला काम तियारथस रे। अड़ी जल जवान लइका कहीं काम के ले। एक काम करना बेटा, बइला भैंसा मन ला पेरा भूसा दे दे, तहन चल देबे ना रे। ले ठीक हे नाना, मैं जात हों दे ला। हाँ ले बेटा, दे दे रे। अब चौक में तमार के संगवारी हे। अब घर के तो पता अपेला होई कदे घर हो सकथे। मोर हिसाब से ना एकदम सही जगह पहुंचेन भैया। एक काम कर, आवाज में लगा के दे। चल मैं आवाज लगाथों भीतरी डाहन गा। हाँ। भीतरी डाहन कोई हवय सियान घर गा? अरे कोनो बेटा, कोनो गा? बहिरी डाहन निकलों भैया, हाथ पहुना हन गा। अरे दरवाजा खुला हे बेटा, अंदर चल भैया, दरवाजा खुला हे कथे गा। चल। दे सियान आगू में मिलत हे, पाँव परत हन सियान। अरे खुशी रहा बेटा। पाँव परत हों गा बाबा। बेटा, ये बेटी शांति। सगा हे बेटी, पानी लाबे वो। आई तो लोटा मलवा भीतरी डाहन मांजे ले जैसा नोनी हा गा। खुश रहो, आनंद मंगल रहो। सुनत हस बेटी? ओ फुलम चाय पत्ती शक्कर रखे हों, चाय बना के लाबे बेटी। हाँ बेटी, सुनत हस गा बाबू? हाँ सियान। अरे कोन गाँव रथो नी चिन्हों बेटा मैं हा गा। बात ला सही कहात हो भाई, अभी चिन्ह पहचान तो होइस नहीं हे गा। हाँ बेटा, हाँ। हमन रथन वहाँ देमबगड़ चौकी करके छछान पहाड़ी। ए, छछान पहाड़ी रथो? हाँ सियान। पर का बुता मा हो बेटा? अरे एक ठन बहुत बड़े बुता लेके आ रे भाई। हाँ बेटा, हाँ। ए दे गाँव में आपके पहुँचे नहीं गा। हाँ, हाँ, हाँ। वो दे चौक में उहिच कर में दुकान हे एक ठन। चौक तो हवे बेटा। वो दुकान में बइठे हन त बात रखे रहेन भाई। हाँ, हाँ, हाँ। कहिन कि आपके गाँव में एक ठन बुता लेके आहन गा। हाँ बेटा। आपके गाँव में काकरो घर बैठे हुए लड़की होही त बताते वइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। वो आपके नाम लिस। हाँ बेटा। कि वो दे गाँव के आखिरी छोर में हे उंकर घर हा। हाँ, हाँ। सियान के नाम पुनोराम हे अइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। ओकरे घर जाओ ये दे गाँव, वही सोर खबर ला पाके आपके घर तक पहुँचे हन सियान। सुनत हस बेटा? हाँ। वो अभी पानी देती बेटी धरे गा। अभी पानी धर के आ रहिस तेन गा। हाँ बेटा। कैसे भैया? नहीं, मोर ती ले बिल्कुल मन पसंद हे संगवारी। मतलब बिल्कुल आगे बढ़ा दे। चल ठीक हे भाई, सुनत हो सियान। बता ना बेटा। जेन ला लोटा म पानी धर के आ रहिस तेन ला हरे कथों ना। हाँ गा। हमर हिसाब से बढ़िया हे भाई। हाँ बेटा। लेकिन एक ठन बात हे गा सियान। बता ना बेटा। अइसन काम धाम ला करे के पहिली हमर डहन के बात ला थोड़ सिन फोर फरिया के गोठियाहू त बने रहतिस। अब फरिया के बताहू त महूँ जानहूँ बेटा। हव गा, त ये दे भैया कहीं करेगा। बढ़िया सुंदर हे बाबू। अब एकर बिहाव पहिली हो चुके हे सियान। हाँ बेटा। एक झन लइका घलक हे। एक झन लइका हे गा। वही लइका ल जनम देवत ओकर महतारी स्वर्गवास हो गे। हाँ बेटा। वही लइका आज दाई के मया दुलार बर कहीं तरसत हे गा। हाँ बेटा। ओकरे दाई खोजे बर कहीं के आपके पर्पस से आपके घर में आहन गा। हाँ, हाँ, हाँ। अगर हो बात बने बने हो जाथे तब के बात हे। हाँ बेटा। जइसने आहन तइसने तत्काल विदाई करा घलक ले जतेन, यहू कहना रहिस भाई हमर। तोर वइसने विचार हे बेटा। हव गा। महूँ परिवार वाले आदमी हों गा। सही बात हे गा। सबो कोई बैठ लेतेन, सलाह मशवरा हो लेतेन त बनतिस नहीं बेटा। बिल्कुल भाई, सबो झन सलाह मशवरा हो, बताओ भाई। सुनत हस बेटा। हाँ, हाँ। तोर डहन के बात ला बता डरे गा। हाँ। मोर मन पसंद हे बेटा। हाँ। लेकिन मोर एक ठन बात रहिस गा। बताओ गा। मोर बेटा हवे नाती चंदन। हाँ, हाँ। बचपन के 15-16 साल के हवे बेटा। हाँ। ओकर बारे में का सोचे तेला बता रहिते, वइसे कहत रहेंव बेटा। अब वो आपके नाती के बारे में गोठियात हो सियान। हाँ बेटा। सोचे वाले घलक बात हे भैया। हाँ, हाँ, हाँ। काबर मैं देखत हों आपके उमर घलक दिनों दिन बढ़ते जात हे। दिनों दिन सियाना अवस्था आत जात हे बेटा। सियाना अवस्था आत हे भाई। हाँ गा। अउ ओ लइका के महतारी मान लो हमन ले जात हन। हाँ बेटा। वो लइका भी नाहकत के हो जाही गा। हाँ गा। तो चलो लइका ल घलक संग में ले जाबो भाई। हाँ, बनही। वही बात ला कहत रहेंव बेटा। बनही, बनही, ले डाला पूछ परख के बता। बेटा, मैं पूछ परख के बता। भाई। ए बेटी शांति। आई का बाबू गा? ते सगा पूछत रहे बेटी। आई त सगा मन कोन गाँव के, कहाँ रथे गा? अरे मोर तो छछान पहाड़ी रथे वो। आई वहाँ छछान पहाड़ी गा? हाँ बेटी। आई त छछान पहाड़ी हमर का का बूता में हवे गा? ओ मन टूरी देखे ला हे बेटी। आई वहाँ टूरी देखे ला हमर गा हे गा? हाँ बेटी। त कस का हमर गा कोई कुंवारी टूरी नहीं हे दाई। त सगा मन बा कोन ला देखे ला हे गा? अरे मन कुंवारी टूरी देखे नहीं आहे वो। आई हाँ गा। ओ मन तोला देखे ला हे बेटी। आई वा मोला देखे ला हे बाबू गा। सुनत हस बेटी। आई हाँ गा। ये चार झन में उठथों बैठथों बेटी। बैठे बेटी ल घर में राखे कि तोर जगह जगह चारी निंदा करथे, मोला अच्छा नहीं लागे वो। आई ये बस तोला मन गोठियाथे बाबू गा। हाँ बेटी। ये तो दिनों दिन, दिनों दिन तो सियाना होत हे, आज जाथे गा। हाँ ये वो। बस तोला मन गोठियाथे, कहाँ ले सुन सकही गा? सुनत हस बेटी। आई हाँ बाबू गा। ए परपानी देखती ही बाबू हरे हो। आई हाँ गा। तेकर पहिली अउ शादी हो गे रहिस, तेकर डहन के एक झन लइका हे कथे बेटी। आई त एक झन लइका घला हे कथे गा। एक ठन बात बता भुलातेच हों। आई त बा का बात? अगर मान लो हो बात बने बने बन जाथे, तुरंत बिदा करा के लेगबो कहत रहा बेटी। त ओ सगा मन तुरंत बिदा ला घला गोठियाथे गा। हाँ बेटी। त कस बाबू गा तोर विचार का हे गा? अब सगा मन बने बने बताइस बेटी। मोर विचार तो बढ़िया हे वो। ये ते विचार बने हवे कथस बाबू गा। हाँ बेटी। ये तो दिनों दिन, दिनों दिन तो सियाना अवस्था आ जाथे बाबूजी। हाँ वो। दिनों दिन तो हाथ गोड़ जुड़ाथे गा। हाँ बेटी। ये तो मोर एक झन भाई हे, भाई के बहू हे, कोन जाने मोला बहू भाही, त भाई मोला भाही के नहीं भाही गा। हाँ वो। भाई जन में सहरही बाबूजी, बहू मोला सहरही के नहीं सहरही गा। हाँ बेटी। अगर मैं कोई जगह चल देथों, मोर जिंदगी भविष्य बन जाही बाबू गा। ये तो बेटी तोर संगवारी मन ला तुरंत बला ले वो। त कस गा बा बिदा ला तुरंत करे के विचार हे गा? हाँ बेटी। ये ते मोर भाई गे हवे परदेस कमाय ला दई। त मोर भाई परदेस ले नहीं आए त बिदा ला कैसे कर देबे गा? वो मैं मां ला कब के फोन लगा हूँ। अरे नटवर लाल, अरे नटवर लाल, ले ले बेटी, यही तो भेज ही नहीं दूँ वो। नहीं, त मोर भाई परदेस ले कमाय के त भेजबे त बनेच के बाप त बाबू गा। फेर एक ठन अउ बात रहिस हवे गा। बता ना बेटी। आई त वो तोर नाती चंदन, ए घर में काकर आधार में रही गा? चंदन के बात ला के बेटी। आई हव गा। मैं सगा मन ला पूरा बात ला बता दे रहे हूँ आई बेटी। त सगा मन ह का किन हे बाबू गा? अपन साथ में लेके जाबो कहत रहिस बेटी। सगा मन साथ में ले जाबो तैयार हे ना गा? हाँ वो। त ले ठीक हे, मैं मोर संगवारी मन ला बुला के लात हूँ गा। ले त बेटी तोर संगवारी मन ला बुला ले हो। सुनत हस गा बाबू? हाँ सियान। मोर डहर ले एकदम पक्की पक्का हे बेटा। बने बने बनत हे गा? हाँ बेटा। चलो बढ़िया बात भाई। पर एक ठन बात रहिस गा। बताओ गा। बाबू के नाम ल त नी बताए रहे बेटा। सही बात हे सियान, जल्दी जल्दी नहीं बता पाए रहे भाई। हाँ बेटा। भैया के नाम हे रामूलाल। बहुत सुंदर नाम हे गा। अबे आपके हाथ घला के नाम ला नहीं जानन पाए। मोर बेटा के नाम ला केहेस गा। हाँ, हाँ। ओकर तो शांति नाम हे बेटा। चलो बढ़िया नाम हे गा। पर एक ठन अउ बात रहिस गा। बताओ। मोर बेटा हवे नटवर लाल। हाँ। ओ गे हे परदेस कमाय खाय ला। हाँ, हाँ। अही तहान तुरंत भेजहूँ बेटा। बिल्कुल, अही तहान भेज दो भाई, मिलजुल के आ जाही, घूम फिर के चल दिही अपन। हाँ बेटा, हाँ। बल्कि रंग बिदा तैयारी अब बेटी बिदा ला जानतेच हस बेटा। और भैया कैसे करूँ लगथे? हाँ, ले बेटा, हाँ, हाँ। ले चलो ठीक हे। ले बेटा। अइसे विधाता गढ़ी गढ़िया गढ़िया सबो बेटी होगे सगा पहुना। अइसे विधाता गढ़ी गढ़िया ये गढ़िया। भगवान सदा खुशी रखे, आनंद मंगल रखे। खुश रहो, आनंद रहो गा। अइसे विधाता गढ़ी गढ़िया गढ़िया सगो बेटी होगे सगा पहुना। घर म बइठे हावे ले हा। जाना बेटी, जाना ससुराल। घर म बइठे हावे ले हा। निकलत हन हम मन गा। आवत जावत रहू भाई। बिल्कुल ध्यान हे। हाँ। सगो बेटी होगे सगा पहुना, अइसे विधाता गढ़ी गढ़ी ना रे गढ़ी ना, सगो बेटी होगे सगा पहुना। घर तो पहुंच गे संगवारी। आ गेन भैया। तभे हमन मैं सोचत रहेंव। हाँ। कहे नहीं तो चाय पानी बनत ले आधा घंटा समय लगही। जब तक दोनों भाई ये तालाब ती ले घूम के आ रहे, तेरे का कहत रहेंव मैं? अब मैं थोड़ सिन दूसरा सोचत रहेंव भैया। अच्छा, अच्छा। एक जन एक ठन बात बताय रहेंव आप ला। हाँ, हाँ, हाँ। वो दे मक्का म पानी पलोय के बाँच गे गा। अच्छा। अब वो सुखाते जात हे बोर ह। हाँ। मैं घर निकले रहतेंव, कइसे कहत रहेंव भैया? घर निकले बर त निकलबे मोर छोटे भाई। हाँ। लेकिन आज ये घर में आपके नवा नवेलिन भौजी आय हे। हाँ, हाँ। तो कहे नहीं तो अपन वाणी से अपन भौजी ला एक दू शब्द आशीर्वाद के रूप में बढ़िया समझा दे रहते। अउ ओकर बाद अपन भौजी ला हे बिदा मांग ले रहते। बढ़िया बात हे भाई, मैं भौजी ला बिदा मांग लेथंव। हाँ। सुनत हो भौजी? आई का देवर बाबू? ए दे भाई, घर में त आ गेन गा। आई हाँ। अब लइका कते डहान सालिकराम खेले कूदे बर गे होही, पर समय के रहत ले आ जाथे भौजी। आई हाँ देवर बाबू। लेकिन एक ठन बात हे भाई, जेन ला हम आपसे कहना चाहत हन गा। आई तब का बात हे देवर बाबू? ये दे उही लइका के मया अउ दुलार खातिर कहिके हम आप ला ओकर दाई बना के घर में लाए हन गा। आई हाँ। उही लइका के बढ़िया से आप ला देख रेख करना हे, सेवा जतन ला करना हे भौजी। अब एक झन लइका अउ धर के लाहन आपके संग में। आई हाँ देवर बाबू। बढ़िया दोनों झन लइका के आप ला देख रेख ला करना हे, सेवा जतन करना हे। अउ रिहिस बात ए दे घर दुआर, खेती खार, संपत्ति जायदाद, ये सबो चीज ला आज के बाद आपे ल संभाल के, संभाल के बगोर के रखना हे भौजी। आई हाँ देवर बाबू। अब ए दे संझा संझा के बेरा होय ल धरत हे गा, ये मौसम घलक पानी पानी करे ल धरत हे। मैं घर निकले रहतेंव का, अइसे कहत रहेंव भौजी। आई तो तुमन कइसे अलकरहा गोठियाथो देवर बाबू? हाँ। ए दे नवा नवा मोला घर में लाने हो दई। हाँ। बने रांधथेन गढ़थेन, बने पेट भर खा पी के चल देथो दई। लेव ना भाई, ये दे कतिक दूर छछान पारी अउ कतिक दूर डुंडेरा गा। आई, तब उकले चाय पानी पी के नहीं जाओ बाबू। लेव ना भौजी, हमेशा आना जाना लगे रही गा, फिर एक आध दिन आबो तहन फिर चाय पानी घलक पी लेतेन। आई, ये तो तुमन चाबो, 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 चाबो के लगा हो देवर बाबू। हाँ। तो तुमन अइसे करहू दई, घर के सब काम बुता ल उरका लेहू। हाँ। एक आध दिन हमर देरानी मन ला लोग लेके मालदा के घूमे असन आ जाहू देवर बाबू। बिल्कुल भाई, चारों माई पीला आबो ना, दू चार दिन रह जाबो, बल्कि अभी बिदा देव। अरे, उससे ला लेहू देवर बाबू। बिल्कुल भाई, ले खुश रहो, आनंद रहो गा। ए बेटा सालिक। पाँव परत हँव बाबूजी। वाह, स्कूल ले आ गे बेटा सालिक। हाँ बाबूजी। ठीक हे बेटा, हाथ पैर धो, जल्दी खाना बना के तैयार कर ले बेटा। बाबूजी, हाँ। स्कूल ले आके मैं तो खाना बना ले हँव। वाह, खाना बना ले रहे बेटा सालिक। हाँ बाबूजी। ठीक हे बेटा, मोला भूख लगे बेटा, मोर बर खाना निकाल ले बेटा। बाबूजी, हाँ। खाना तो खाए बर खाबो बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, तैं तो गाँव गे रहेस ना बाबूजी? वाह, गाँव तो गे रहेंव बेटा सालिक। बाबूजी, गाँव से मोर लिए तो माल आने वाला हे ना बाबूजी। हाँ बेटा सालिक, मैं तो सोचत रहेंव संगवारी हो, मोर जात ले मोर बेटा सालिक माँ शब्द ला भी भूल गे हे करके, लेकिन आज अइसे महसूस होत हे, यदि खुदा न खास्ते अगर माँ कोई नहीं लातेंव, तो मोर जान भी ले लेतिस अइसे लगथे बेटा सालिक। हाँ बाबूजी। अरे तोर बाबूजी तोर बर माँ खोज के ला डरिस बेटा सालिक। हाँ बाबूजी, माँ हा गा, बुला ले ना। ठीक हे बेटा सालिक, बुलाथों। ए शांति। आई हाँ सियान। ए दे आजा शांति। ये तोर माँ बेटा, अपन माँ के चरण छू ले बेटा सालिक। पाँव परत हँव माँ। आई खुश रह बेटा। अरे बेटा सालिक। हाँ बाबूजी। अरे तोर बाबूजी तोर लिए खुशखबरी लाय हे बेटा सालिक। का खुशखबरी बाबूजी? तोर माँ के साथ साथ तोर लिए एक छोटे भाई लेके आय हे बेटा सालिक। कहाँ हे बाबूजी, भाई हा गा, बुला ले बेटा। बुलाथों। ए बेटा चंदन। हाँ बाबूजी। ए दे आ बेटा चंदन। हाँ बाबूजी। अपने बड़े भैया के चरण छू ले बेटा चंदन। पाँव परत हँव भैया। खुश रहा भाई। ए शांति। आई हाँ सियान। आज ये घर मोला अइसे लगत हे शांति, जेकर बारे में कभू स्वप्न में नहीं सोचे रहेंव, यहाँ तक कल्पना नहीं करे रहेंव शांति। जे घर आज तक मोला चारों तरफ अंधकार ही अंधकार लगे शांति। आई हाँ सियान। अउ आज जइसे घर में तोर कदम पड़िस हे शांति, अउ कदम पड़ते चारों तरफ उजाला ही उजाला लगत हे शांति। आई हाँ सियान। आज तक मोर सिर में जो बोझ रहिस शांति, हमेशा सालिक बेटा ले नहाना खोरना, यहाँ तक अपन हाथ से खाना खवाना, स्कूल ले जाना, स्कूल लाना, ये सब्बो के जिम्मेदारी ला से तोर ऊपर डालत हँव शांति। आई हाँ सियान। काबर कि नारी के घर ला बनाए बिगाड़े में नारी के बहुत बड़े स्थान रथे, एक हाथ रथे कथे शांति। चाहे तो नारी घर ला चंद मिनट में स्वर्ग जइसे बना सकथे अउ चाहे तो नारी घर ला चंद मिनट में नरक बना सकथे। काबर कि नारी के बिना घर ह सूना अउ देवी के बिना वो मंदिर सूना। ये सब्बो के बागडोर ला मैं आज से तोर ऊपर डालत हँव शांति। आई हाँ सियान। भैया। अउ पटेल भैया बोलत रहिस, शांति, कहाँ जाथस अमिला, कहाँ नहीं जात जी, एको दिन बइठे ले नइ आस। कहीं नहीं ते दोनों भाई दुख सुख ला बइठ के गोठिया लेतेन कहाय शांति। जब तक लइका मन ला नहा खोर ले बढ़िया स्कूल भेज शांति, तब तक पटेल भैया के बइठ के आवत हों शांति। आई, तुमन ते बइठे ल जाबो कथो सियान। हाँ। बइठे ल जाबो कथो चल देव दई, लोग लइका मन में नहा खवा के स्कूल भेजत हों सियान। ले ठीक हे शांति, जल्दी वापस आवत हों। ले जल्दी आ जाओ सियान। ए भाई। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ भैया। तोर का नाम हे भाई? वइसे मोर नाम ला पूछे भैया? हाँ भाई। मोर नाम तो चंदन हे भैया। वाह भाई चंदन। सुनत हस बड़े भाई? हाँ भाई। वइसे तोर का नाम हे भैया? मोर तो सालिक नाम हे मोर भाई। वाह मोर बड़े भैया। माँ। आई हाँ बेटा। ये पूजा के थाली ला दे दे माँ। भाई संग हमन मंदिर जाबो माँ पूजा करे बर। बेटा सालिक। हाँ माँ। तुमन दे चंदन संग तुमन मंदिर पूजा करे जाबो कथो बेटा। हाँ माँ। त तुमन अइसे करो सालिक, ये दे पूजा के थारी बेटा, जा तुमन मंदिर ले पूजा करके आ जाओ बेटा। हाँ, मैं तुंहर पूजा करके आत ले, मैं तुंहर मन बर खाना बना के रखत हूँ बेटा। हाँ माँ, चल भाई। चल भैया। लेके पूजा की थाली जोत मन में जगा ले, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे तारूं भोली माँ। लेके पूजा की थाली जोत मन में जगा ले, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे तारूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। माँ। आई हाँ बेटा। आरती ले ले माँ। बेटा सालिक। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। ये ले पानी बेटा। जा दोनों भाई हाथ धो के आ जा, मैं तुंहर मन बर खाना निकालत हूँ बेटा। हाँ माँ। चल भाई। चल भैया। माँ। आई हाँ बेटा। ए दे माँ, जइसे ये घर में पैर रखेस ना माँ, अइसे लगथे माँ मोला पूरा दुनिया के खुशी मिल गे, अइसे लगथे माँ। आई हाँ बेटा। माँ। आई हाँ बेटा। मैं तो बचपन से माँ के ममता ला नइ जानों माँ। बेटा सालिक। हाँ माँ। ये दे माँ के ममता मया दुलार ला ते नइ जानों कथस बेटा। हाँ माँ। अब मैं तोर घर में आगे बेटा, सब दिन माँ के ममता मया दुलार दूहूँ बेटा। माँ। आई हाँ बेटा। आज मोला अपन हाथ से खाना खिलाबे ना माँ। वाह बेटा सालिक, अब मैं तोर घर में आ गेंव बेटा, दोनों झन ला अपन हाथ से सांझ बिहाने खाना खिलाहूँ बेटा। हाँ माँ। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूं मैं तेरी, पूजा करूं मैं तेरी। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें। पानी पिला दे ना माँ। पूजा करूं मैं तेरी, होके रहूंगी तेरी। पूजा करूं मैं तेरी, होके रहूंगी तेरी। बेटा सालिक। हाँ माँ। ये दे खाना ला खा डरे बेटा। हाँ माँ। अब ते पढ़े ला स्कूल चल दे बेटा। माँ। आई हाँ बेटा। कहीं मोला छोड़ के तो नहीं जाबे ना माँ? वाह बेटा सालिक, ये घर ले जाए बर नहीं बेटा, घर में रहे बर आए हों सालिक। अब तो मैं सबर दिन तोर संग रहूं बेटा। माँ। आई हाँ बेटा। लेकिन मैं स्कूल नहीं जाऊँ ना माँ। आई काबर बेटा? माँ, आज घर में रह के तोर संग काम में हाथ बटाए लगहूँ माँ। वाह बेटा सालिक, अभी तोर हाथ गोड़ दे काम बुता करे के लइक नहीं होए बेटा। जे दिन में ते काम बुता करे के लइक हो जाबे, ये घर के सारी काम बुता मैं सिखा डारहूँ बेटा। फेर ते पढ़े ले स्कूल चल दे बेटा। माँ। आई हाँ बेटा। भाई मोर साथ में स्कूल जाही तब जाहूँ माँ। आई तले ना का होही बेटा, तोर भाई चंदन तोर संग में स्कूल चल दिही बेटा। एक आध दिन तोर बाबूजी हा स्कूल में जाके तोर भाई ला भर्ती करा लिही बेटा। माँ। आई हाँ बेटा। लेकिन मैं ते आधा बीच ले छोड़े बर भी जाबे माँ। वाह बेटा सालिक, ते अब्बड़ जिद करथस बेटा। आई तले ना का होही गा, मैं आधा रास्ता ले छोड़ के आ जाहूँ बेटा। हाँ बेटा माँ। सालिक। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। फेर मोला एक चीज के डर लगथे बेटा। का चीज के डर हे माँ? ये दुनिया में कई तरह के आदमी हे, दुनिया में कई तरह के मनखे हे बेटा। मोला ये डर हे कि तुमला काकरो नजर मत लग जाए बेटा। माँ, तोर रहत ले हम दोनों भाई ला काकरो नजर नहीं लग सके माँ। बेटा चंदन। हाँ माँ। बेटा सालिक। हाँ माँ। ले चलो बेटा, मैं आधा रास्ता ले छोड़ के आ जाहूँ बेटा। हाँ माँ। लागे झन काकरो नजर, लागे झन काकरो नजर रे दुलरवा बेटा मोर। तोला लागे झन काकरो नजर। ले चलो बेटा। चल माँ। तोला लागे झन काकरो नजर। लागे झन काकरो नजर रे दुलरवा बेटा मोर। तोला लागे झन काकरो नजर। तोला लागे झन काकरो नजर। तोला लागे झन काकरो नजर। तोला लागे झन टाटा बेटा। टाटा माँ। टाटा साली। टाटा माँ। टाटा बेटा। टाटा माँ। आई ले देखे बहिनी, माँ लोग लइका मन खातिर, अच्छा मोर लोग लइका मन खातिर बढ़िया या। मैं तो कहत रहेंव, मोर कोख में एके झन औलाद हे कहिके बहिनी, अब मोर एक झन औलाद नइ हे दई, ये दे मोर दू झन लोग लइका मन हावे बहिनी, राम अउ लक्ष्मण जइसे दे मोर लइका मन हावे दई, लइका मन ते पढ़े ले स्कूल चल दिन बहिनी, चलो घर के काम बुता ला कर लेथों या। आप लोग मेरे को देख के बकबका गई होगी ना। What a joke! मेरा नाम है श्रीमती नटवर लाल। What a joke! का करबे दाई हो, गरीबी कारण खाए कमाए गई थी बॉम्बे। बॉम्बे में उतरी, होटल में खुसरी, जहाँ नहीं मिला तहाँ प्लेट मन को चुचरी। What a joke! तेकर ले मोर ददा फोन लगा हे, नट्टू, जल्दी घर डहन आबे रे कही। चलना चाही घर डहन, मोर ददा देख रहा होगा। छत्तीसगढ़ी में ददा, हिंदी में पापा, अंग्रेजी में रापा। रोक, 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 ट्रेन वाले। अब तोर मोर मया के रेलगाड़ी बही सन सन। मोर मया के रेलगाड़ी गोरी सन सन सन। ए, दोनों के बैठे। जगह बना ले। दोनों के बैठे। जगह बना ले। चलवइया ला चला दे। रोक, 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 ट्रेन वाले। ज्यादा मत कुदा, नहीं लौड़ी को चौक दो। अउ तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी सन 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 चलत हे वो। तोर मोर मया के रेलगाड़ी बही सन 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 चलत हे वो। तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी सन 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 चलत हे वो। Oh my God! ए ददा, दरवाजा लगा, कहाँ बुचक दे डोकरा रे? ए ददा, ए पापा, रापा, कुदारी, दरवाजा खोल बे। अरे हमर घर वाला लागे तइसे लागे। जल्दी खोल बे ददा। अरे दरवाजा थोड़ा जाम हे रे। जल्दी खोल बे, जल्दी खोल। खोलो बेटा, खोलो। जल्दी कर। कोन हे साले दरवाजा खोलही तेरे? लगथे हमर एक नौकर होही रोगहा। एकर आँखी दिखथे नहीं, एके दारी को, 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 को। ये ते कोन हस जी? अरे मैं तोर ददा हूँ बेटा। कोन हरस? अरे तोर ददा रे। ददा या? ता बेटा। ता पाँव नी परस। ए पाँव पर, मैं पाँव पर हूँ रे। What a joke! अरे, पाँव पर, पाँव, अरे, पाँव। अरे, अरे, अरे। तोला अइसने संस्कार दे रहे हो रे बेईमान। त अइसने खड़े हो बे डोकरा। त कइसे खड़े हो रे? दुनिया के मन पाँव परे जाबे दीदी हो, पाँव परे या आथे के चुक ले गोला रख। त ये तो चकरा दे यार। अरे सियान होबे त जानबे रे। कइसे का? धीरे धीरे चुंदी पाकथे। धीरे धीरे हाथ गोड़ पाकथे। ओसने गोड़ मन फैलथे रे। डोकरा बे त गोड़ के ला चकराथे ददा। त बेटा। अति अति पोंटा करके खड़े नहीं। हाँ। मैं ओला मोहला, मोहला पुलिया कथे। पुलिया कथे बेईमान नहीं तो। हम तो कमाय ल गे रहेन का? कमाय ल गे रहे बेटा। बॉम्बे। अरे पैसा दे। दे, दे, ये दे, ये। अइसे बता दे डोकरा, जानो मानो बॉम्बे में 2 रुपया कमाय ल गे। त कतिक पैसा कमा हस रे? इतना पैसा कमाया। अरे हाँ बेटा। ना मेरा बोरी में नहीं हमाया। अरे दादा रे। ना थैली में नहीं हमाया। ओहो। 28 ठन बोरा में लाया। 28 ठन बोरा में रे। लट्टे बड़े ट्रेन में पैसा चढ़ाया। हाँ। पेलो, पेलो। आधा घंटे के बाद सीट के तरी में नींद पर गे। अरे हाँ बे। पैसा चोरी हो गे। आज नहीं सीट के तरी में सुतबे त पैसा चोरी नहीं होई रे। हाँ। अब तोला पैसा लाही के बेटा। हाँ। पहिला एकड़ा रिहिस रे, तेकर जोड़ी। हाँ। डोकरा गतर के बिना पूछे सियान के दिमाग खावा। त का मैं किसानी करतेंव रे? त का किसानी कर? का मैं करतेंव? बुढ़ा गे त किसानी करबे डोकरा। त का मैं करतेंव किसानी? किसानी ल मैं करतेंव। अरे कैसे करते? मैं सोचे रहेंव घर में एक ठन बइला हे भगवान। हाँ बे तो। 3 साल हो गे, ददा घलो एके झन हे। महूँ एके झन हवँव ना। दोनों कोई फांदहूँ कहिके। का बइला बना हस बेईमान नहीं तो। नहीं बना ददा। नहीं बने बेटा। ददा का? ओए बेटा। मैं नानचुन रहेंव, आंगनबाड़ी जाएँव त वो का कहय ददा? तोला बेटा। हाँ? ते वो नानचुन बछरू, ए, बछरू। त बेटा। ए, देख के, हम तो हमर ददा के नानचुन बछरू। त बेटा। ददा गोल्ला रे। गोल्ला रे कथे बेईमान नहीं तो। अउ कहाँ रो ददा? ते वो नानचुन जिमी कांदा। पोथी रे, पोथी, त बेटा। देख के, हम तो हमर ददा के नानचुन जिमी कांदा पोथी आय। त बेटा। ददा कर पोंगा। पोंगा कथे बेईमान नहीं तो। ददा। ओए बेटा। एके झन दिखथे, त दीदी कहाँ हे? अच्छा, तोर दीदी के बारे में पूछे रे। हाँ, हाँ। तोर दीदी ला हार गे। हाँ। तोला कोन कहे रिहिस के डुंडेरा म तास खेले बर? तास में दीदी हार गे। अरे वइसन बात नो हे रे। हाँ। तोर दीदी सगा रिहिस छचान पहाड़ी के रे। हाँ, हाँ। ओकर शादी कर दे बेटा। त ते काबर रोथस रे बेईमान? मोर दीदी के शादी काबर करे डोकरा? त कैसे कर रहतेंव बेटा? ओकर बिहाव लिख दे। दोनों हाथ तक रे बेईमान। कोन गाँव के? अरे छचान पहाड़ी। अरे, ओए, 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 कहाँ रे? कहाँ? दीदी का? अरे जाय बर जाबे बेटा। हाँ। अउ तोर भांटो के नाम ला तू जाना रे। जा। जिही ल पाय तिही ल भांटो कहि थोरे कहि दूँ। थोरे कहि देबे। वाटी जीवर भांटो के नाम। रामू लाला मिला। अरे, तोला अतिक जल्दी हो का आगे के तुम्हें? दीदी देख अरे, जाय बर जाबे बेटा। हाँ। अउ तोर झोरा ल देखही तोर दीदी हा। हाँ, हाँ, हाँ। का रोटी लाहन, का रोटी ये दे। जा बेटा। वाह, सगा जाबे त रोटी धरे लगथे का? ता बेटा। दीदी बर रोटी धरो। ता रे। का रोटी? मुठिया रोटी। तो शरम लागथे डोकरा। ओतिक धुर सचान पहाड़ी गाँव जाहूँ दीदी घर, त का नान नान मुठिया रोटी धरो। काला धरबे रे? मुठिया रोटी छोटे परही। काला धरबे? डौका रोटी। डौका रोटी काला कथे नी जानो बेटा। बुढ़ात डौका रोटी ले जा। अरे नी जानो रे। चाउर ला पिसवा ले। पिसवा ले। पिसान के ऊपर सीथा। सीथा। सीथा के ऊपर पाना। पाना। पाना के ऊपर आगी। आगी। वही डौका रोटी। अउ डौका रोटी नी कहा रे। हैं? अंगाकर रोटी कथे। मोला शरम। पैसा रे, पैसा रे। डोकरा गतर के, ओतिक धुर जात हों, 20 रुपया ल दे हस। ये 20 रुपया का धरूँ दीदी बर? का ला लेबे? वाह, ये गाँव नाचे ला तात मोहलम केरा ले। ले रे बेटा। रोगहा केरा वाले 20 रुपया के तीन ठन दे रहा। तीन ठन ला दे दिस रे। दीदी बर केरा कम परी। काला धरबे बेटा? एक बोझा पेरा। तो दीदी भांटो ल गरु गाय बना हस रे। अब तहूँ घरे में रबे। सियान सामरथ कहाँ जाहूँ बेटा? दरवाजा खोल के मत जाबे। अरे नहीं जाऊँ रे। चाउर माड़े हे। माड़े हे बेटा। दार माड़े हे। माड़े हे रे। घरे में रबे। अरे हाँ बेटा। मत जाबे। अरे नहीं जाऊँ रे। घरे में रबे। अरे हाँ बेटा। मत जाबे। अरे नहीं जाऊँ रे। रबे। अरे हाँ बेटा। रबे बेटा। मोहित बेटा कथे बेईमान। टाटा दादा। अरे टाटा नो हे रे। हाँ। छचान पहाड़। हाँ। काहे रे? डोकरा गतर के, वो टाटा नो हे। कैसन टाटा हे रे? सब मन गाँव जाथे, मन माड़े हालात हे। ए वाले रे। टाटा दादा। अरे टाटा बेटा। उलू लू लू। बेईमान नहीं तो। ले जात हों दादा। ले बेटा, जा रे, जा रे। अन बइहा में बइहा मिला ले, अन छतिया में छतिया लगा ले, अन बइहा में बइहा मिला ले, अन छतिया में छतिया मिला ले। ये डोंगरी माया बे बही वो। झूम के ददरिया गाबो। ये डोंगरी माया बे बही वो। झूम के ददरिया गाबो ना। झूम के माया बे बही वो। झूम के ददरिया गाबो ना। ग्राम डुंडेरा, सचान पहाड़ी आपका हार्दिक स्वागत करती है। या भांटो गाँव आ गेंव तइसे लागथे रे। ये भांटो घर कते कर होही साले ह? अच्छा, वहाँ दे, वहाँ दे मोट्ठा कट्टा आदमी आत हे, लगथे समधिन होही साले समधिन। जोहार ले हो समधी। जोहार ले। लाम लाम सींग, चना के भाकुर, का चारा चरथो हो समधी ठाकुर? बॉयलर खाओं लाख लाख। अरे बाप रे, लाख। अंडा खाए वाले। ओहो। भैया कहा हे समधी समधी। हाँ, हाँ। आज होही समधी समधी। जोहार ले हो समधी महाराज। जोहार ले, जोहार ले। तोर बहिनी डोहार। तोर बहिनी मैं डोहारा। मैं डोहारा। मैं डोहारा। मैं लेगों। मैं लेगों। वो नाचू, नाचू नाचत रहिथे, मैं लेगों। ए, तुँहर गाँव, ए डुंडेरा हरे का समधी? हाँ, हाँ, डुंडेरा हरे। मोर भाटो का घर ला देखेस का? हाँ जी, देखे हों जी। कते हरे जी? वो सीधा जाबे ना, हाँ। वो गेट ही नहीं, बड़े वाला। हाँ, हाँ। वही हरे। ओहो! वो इतना बड़े बिल्डिंग गेट वाले? हाँ, हाँ। अरे बाप रे! साले भाटो अपन गेट में का लिखा हे? का लिखा हे जी? सावधान। कुकुर ढल्ला हे। ए, सब दे, ये सब दे, ये सब दे। ये भाटो का कुकुर भूंकथे का? टॉमी हे? हाँ, टॉमी नो हे जी, हाँ। हाँ। वो प्रीति हरे। ये तो अब डुंडेरा के मन हवा, टूरी मन सरी नाम ल रखथो कुकुर मन के। मैं ओकर नाम टॉमी होही कथों त का कथे? ओकर नाम प्रीति हे। हम नहीं जान दादा, हमला चाप दिस साले ह। ए, समधी। का होगे यार? का करबे यार, खाए कमाए गे हम पिक्चर बनाए बर। अच्छा, अच्छा। ओकरे सेती भाटो के दीदी के शादी में नहीं आंव भाई। त जी पिक्चर बनाए गे बॉम्बे। अच्छा। ए। का पिक्चर बना हस जी? क्रिस के गाना सुन। सुना ना भाई, क्रिस के सुना। क्रिस के गाना सुनबे? सुन, सुना, सुना, सुना। सुन त। दिल ला दिया, ले बेटा, अरे दिल ला दिया, बोलो ना बोलो क्या किया, आखिर दुनिया ने मगर में बेटा प्यार किया तो क्या किया, दिल ला दिया। कैसे लागिस समधी पिक्चर? एक नंबर हे। लेकिन मोर पिक्चर ला कोई सब्सक्राइब नहीं करे समधी। अरे हाँ यार। मोर पिक्चर के नाम ला जानथस? का नाम हे जी? मोर पिक्चर के नाम हे कांख झन पगली चिरक डार। अरे वइसा नहीं हे रे भैया। हाँ। हंस झन पगली फंस जाबे। ये तुंहर डुंडेरा के मन ह टच मोबाइल चलाथे समधी? सब्बो झन चलाथे। ये मोला बता देबे समधी, मोर पिक्चर ला लाइक करही, मोर पिक्चर ला कमिटमेंट करही, सब्सक्राइब करही। चल ठीक हे भाई। अउ एक ठन घंटी रथे त देखे समधी? देखे हंव, देखे हंव। अउ तुंहर गाँव के मन ला हलाल कबे। बहुत दबाना हे, हाँ। ए, भाटो काका, ये तारा लगे हे, इही करा चिल्ला के देखो साले कोन हे चिल्ला, ते। चिल्ला, चिल्ला, कोन हे ते? ए, सगा पारा, हवस का वो, मोर एकलौती बीबी, दीदी। आई, तुमन कोन हरो गा? वाह रे, तोर मुर्दा ल निकालों, 3 महीना नहीं हो सको ना। बहिरी में निकल के देख, मैं तोर मनसरवा हूँ। आई ये दे, एक तो हमर गाँव बड़े जन बस्ती हे दई। हाँ। हम मन नवा नवा हवन। कोन हरो ते बताहू त हमन जानबो। ओ, तुमन मोला नहीं जानो, तइसे लागथे बहू। हाँ, कोन हरो का बूते में आहो ते बता देव। हमर का सियान घला घर में नहीं हे दई। आही तहने बता देहूँ। तुमन ला बहू कहो, दुरिहा ले गोठियाहूँ हो। का बूते में आहो तेला बता देव, कथों हमर का सियान आही तहने बता देहूँ दई। जेवर मांगहूँ कहिके आहों हो। आई, तुमन पारा वाला, तेली टोला वाला ठाकुर बड़का मन जेवर मांगे बर आहो। हो। त मैं तुमला कथों दई, हाँ। तुंहर का ठकरे दे अगले हफ्ता इतवार दिन आ रिहिस हवे। हाँ, हाँ। त मैं छत बोरी नाप के दे हंव दई। हाँ। का के जेवर बांच गे तुमन, जेवर मांगे हो दई। आई, का के बांचे कथो बहू? हाँ? एक दिन रोकेन तेकर बांचे दई। त मैं हा तुमला कथों दई, त तुमन महीना मोसने के घाव रोकथो, हफ्ता में के घाव रोकथो, के घाव जेवर मांगे ला आथो दई। आई, हम तुंहर का भाई के लेके घाव रोकेन दई। मारो का दाढ़ी मार बड़े बड़े बार के रहा, त जेले गाल में करर करर रोके हो। हाँ? त ओकर पैसा का तोर मोसा दी ना। ये, कोन ते मारे सोच समझ। ए! दबा मत। You silent. Silent. अंदर के भीतर के भीतर। बाहर निकल के देख, तोर भाई नट्टू। ये भाई, भाई नट्टू। मारे लगे। सगाया इनमो, सगाया इनमो, ननी छमा छम, छमा छम, चपले जाए बोले ला ला ली ला ला, ला ला ला। फोसवा का तला मत ताकत उतार थस रे। चुप रे, तोर खटिया रहेगा। ये रोगहा डोकरा का तोर मन लोढ़ा ल जोरे हे, का 50 किलो के सील ल जोरे हे। लट्टे पट्टे उतारे होती थी। आइए में का लाने हस भाई? चड्डी बनियाइन। तोला शरम नहीं लगे? हाँ, सगा सिला में जाबे। ना तो बोला। तो रोला पारो पत्थर, खा गाड़ी ला। ये खा, खा, खा दे रे। खा गाड़ी ला। ओ चपांग केरा ला, केरा। ये तई। रा, हलो रे। ऐसे पिचको था चित्था देन दोबली। तोर केरा ल नइ खाहूं रे। केरा ल खाबे, मोर केरा ल खाबे त चित्था देन दोबली। हैं? ए, सुनत हस? का रे? ये तुंहर गांव डुंडेरा कथे, जुंगेरा कथे? ये तई हमर डुंडेरा गांव भाई। ये अब्बड़ लंबा हे दीदी। अब्बड़ दूरी, अब्बड़ दूरी, अब्बड़ दूरी नट्टू। 6 बजे के निकले हो। त मुंधेरा के रे? ये को कहीं नाश्ता नहीं करे। त बने खा ले पेज बंद खा के नहीं निकलते रे। ये तुंहर गांव तो रे तीर में तेली टोला हे का देखा? हाँ, ये पर्वत तेली टोला बस्ती हवे तई। वो होटल घला हे का देखा? नहीं, हाँ, बड़े बड़े होटल हे भाई। वो होटल में नाश्ता करूँ कहीं नहीं गयो? नहीं, हाँ भाई। रोगहा होटल वाले हे। हाँ? आलू गुंडा ल गुंडा के चला रहे। तुम्हारे यहाँ बड़े बड़े रे। हमारे यहाँ बड़े बड़े रे। हाँ भाई। ये तुंहर गांव तीर में नदिया हे का? हाँ, ये देख निंगती में वो नदिया हवे भाई। ये गांव में नहाय ल जाथो का? त ऊंचा तरी नहा जाथे नदिया में रे। बड़े बड़े पथरा माड़ा हो। बड़े बड़े पथरा हे भाई। ये तई पथरा के छइहां म बइठे हंव दीदी। आई हाँ भाई। केरा गुदा गुदा ल खाया रे। हाँ? फोकला को लाया रे। त करू आय तोर फोकला ला खाहूँ रे, ये फोकला खाहूँ रे। फेंकत हस मैं ददा, पारोटी जोरे। ददा मोर पारोटी जोरे। पारोटी। तो रोना ल पारों सगा ह। पारोटी ले रो रे। हाँ, एकर रोना ल पारों ते हा। ले देखत हस वो मौसी, सगा ह पानी दे ल छोड़ दे, रोटी ल बोजत हे। त पानी का हे मौसी दी बिचारी ह। ये तैं मरे लग, मैं पानी दे ला भुलात हूँ नट्टू। तो खटिया ल काटों, पानी दे ल छोड़ों, रोटी ल बोजत हे। नहीं भाई नट्टू। हाँ, हाँ। ये दे लोटा में पानी भाई। हाँ। ये दे रस्ता ला धर के बने जाबे। हाँ। बारी डहर बने खलखल गोड़ ला धोकाबे भाई। ओ गंगा सागर के दुकान बल जाहूँ, सोज बारी में लिहूँ। ले हाँ भाई। अउ गोड़ ला खलखल धोकाहूँ। हाँ। ता तोर सुत सुत के पाँव परहूँ। हाँ, ले जा बने खलखल ले धोकाबे भाई। दाई हो, अउ डुंडरा के मोर बाई हो। सॉरी दाई हो, सॉरी दाई हो। तुमन जेकरे बाई हो, तेकरे बाई हो ददा। मोर बाई ह तभी सुतर होही, घटर घटर। दाई हो, ए दाई हो। जब हम नानचुन रहन ना, त हमर दाई के ओकर दाई के ओकर दाई के ओकर ददा, अउ ओकर ददा के ओकर दाई। पहिली के सियान मन कहय, सगा जाबे नट्टू, पानी देथे तेन मिट्ठा रथे का? का दीदी घर के सिट्ठा हे, का रोगहा मिट्ठा हे? तैं मोर जूता थोड़ा जानही, ए मोर थोथना जानही रोगहा। चुहक के देखथों नी रोगहा ला। I like it. Nice. Everybody. एक नंबर मिट्ठा रोगहा, गोला ली दो, पी ले तो ली साले ला। What is this लोटा? ये लोटा ला देखथों त लालच लगथे सियाराम। जय सियाराम। मैं हमही ते जमा देंव का सियाराम। देख ले सियाराम। अउ कोई दीदी जानही साहू। काय रोगहा तोर थैली टन टन ले फूले कहिके मोला डुंडेरा में भका भक भका भक गचका डारही। अरे मार डारही रे चोरहा। लेकिन लोटा ला चोराए के विचार जमत हे न गा सियाराम। झन चोरा रे चोरहा। छिया ना नामा, छिया ना नामा, अउ नया ना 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 नामा। अउ छिया ना नामा, छिया ना नामा, नामा हो। बोल भसड़ंग बली मैया की। अरे, आय बाय जय बोला दे का साहू? कइसे, कइसे जय बोलथस यार? अरे, वो बजरंग बली कथे का जी? बजरंग बली की जय। हाँ। अरे, त मैं डबल जय बोला हूँ ना यार। वाह। जइसे आजकल चलत हे जानथस? का? बरस के साथ कोलगेट फ्री, टूरी मन बर कंघी के साथ कोकवा फ्री, लड़का मन बर चड्डा के साथ नारा फ्री, ओसने जय बोलाय जान माता के साथ बेटा फ्री। मैं कइसे जय बोला हूँ जानथस? कइसे? बोल बजरंग बली के मैया की। आय बाय सोचथस, अम्मा के बारे मा मिले बा होना। त तोला शरम लागथे रे बेशरम, हैं? त मोला का शरम लागही रे? ए, टूरा जात बखरी म गे हों, तेला झांक के देखथे ले बता। वहाँ दप्पड़ कन गजा हे, ओला धर। देख सुन के घला बखरी डहन आ जा कर रे बोदा। अब एला मैं का कहत हों? काला रे? सतराय सतराय गोंदा फूले कथों। हाँ, तोला शरम नइ लगे, मनखे गोंदा फूल नइ चिन्हस। तोला शरम आना चाहिए दोबली। कइसे रे? नहीं तो मैं गोड़ ला धोत रहूं बखरी म त बन गे। आई हाँ भाई। अब कोई दूसरा काम करत रहत हों। हाँ, को हमर बारी तक पहाड़ो तारथे रे। जिमी कांदा खानते हो। अरे जिमी कांदा खनइया। अरे तो रोना आई लेते भाई। आई, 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 आई। का? तो देख का मैं गोला तो सब बढ़िया लोटा में हवे रे। बे का दुख ला। आई। बतावंव रमशीला। भाई, त देख का बरोथस भाई, मैं तोला कहीं नहीं कहा तो दे। 5 साल होगे पानी अउ मोर जमत नहीं हे दीदी। आई पानी तो नहीं जमे कइसे रे? अगले साल नाच के आएंव, हमर गाँव टूरा मन ला तरिया में कूदत देखेंव। आई हाँ भाई। जोशे जोश में महूँ कूद देंव। आई, वो तरिया में कूदे रे? पानी में कूदेंव, पानी मोर में भड़क गे। आई, वो पानी तोर में भड़क गे भाई। अउ भड़किस त का कहे जानथस? का कहे रे? मेरे ऊपर कुत्ता रे कुत्ता। तोला वो अस मारी मारिस, अस मारी मारिस, हाँ? आई, त तोला मारिस भाई। वही दिन ले साल में एक घाव नहात हों। तब ये रे भुंजा, मारा अमटा हे, अमटा बस। ए! अरे! Nonsense, bloody fool, idiot! What a bloody fool! Yup, idiot, nonsense! वाह, का नॉनसेंस रे? बदतमीज! अरे बदतमीज वाला? दोबरी। का? त बसई तल बसई नहीं कहूँ रे। What is this बच्छा? That is a बदबू। What is this बदबू? You are बदबू। I am ममहाती। Who are महमाती? I am ममहाती। का महमाती रे? परफ्यूम। कहाँ रे? बॉम्बे के परफ्यूम। आई ले बता भला दाई, तोर बॉम्बे के काबर फ्यूम हे रे? मेरी? भाटो ल लेवाबे रे दोबली। त ले ना बने महर महर महकथे, का बर्फी मेरी? गोबर, गोबर। हाँ, तोला सरम लागे। कहाँ मिलत हे गोबर बर्फी दाई? अरे मोर बहिनी पानी में पाँव परबो रे, पाँव परबो रे, पाँव परबो रे। उघार ना। तो कथी के उघारों रे? एक कन उघार कथों। अरे ले भाई। चढ़ा, चढ़ा ना, चढ़ा। ले ना पर, तोर पाँव पर कोई तेरे। ले परत हों, पाँव परत। यहाँ का तोर पाँव पर हे। दुनिया के मनखे मन बने पाँव पर तो देखे मैं चुप ले सब परत रहे, ये का तोर पाँव पर तो पाँव। पुष्पा! पुष्पराज! वाह रे पुष्पा वाला। झुकेगा नहीं साला। तो वही पुष्पा कोन हे रे? वो लुगरा पहन के बइठे तो 1.5 साल से पुष्पा। अरे 1.5 साल। चुप कर। का अपन दीदी के चरण में नहीं झुकबे रे? मैं नहीं झुकों रे दोबलिन, काकरो झुक के पाँव नहीं परों मैं। का तोला जान परथे रे? मैं देवारी के दिन के झुक के पाँव परे छोड़ दे हों। अरे कैसे रे? मोर बड़े जान घटना घटे देवारी के दिन। त का घटना ते? मैं सगा मन के ला आजकल कैसे परथों जानथस? कैसे परथस रे? कई झन के यहाँ करा ले। यहाँ माड़ी ला रे? कई झन के यहाँ दे ला। भाई। कई झन के इही करा ले। सरम नहीं लागे पाँव परइया। लेकिन निहर के नहीं परों, देवारी के दिन घटना घटे। हाँ, ओकर निहरे में तोर जान परथे रे। अरे जबरदस्त घटना घटे रे दोबलिन देवारी के दिन। कैसे का घटना रे? ए साल देवारी के दिन ददा हा मोर बर टांट वाले नेरो जींस ले रहा। वो टाइट फिटिंग वाले रे? ये तई कर खटिया ल काटों रोगही रोगहा मन वो। आई हाँ भाई। टूरा मन पहनथे पहनथे वो। ये टूरी रोगही रोगहा मन घला पहनथे। ले तई आजकल टूरी टूरा मार तुस ले फफेना रबे पहन रथे भाई। काली आते भार देखे हों, इंचे टूरी मन मार जींस ल पहना कई झन मन हा। आई हाँ भाई। ये टूरी मन जींस ल पत्थे बने करथे। आई हाँ भाई। अउ पाछू ल अत्तिक उतारे रहे। हाँ, सपना था नदियों नक्षक। जानो मानो पाछू डाहन पानी रुकबे ढुल दी तइसे। अउ वही दिन, ये दे, ये दे, साहू कका। आई? ये दे। ये साहू कका रे? यहाँ दे। आई, ये दुरसिंग कका रे? वहाँ दे। ये पेलू राम। हाँ, ये तीनों कोई मन सगारी लगा। ये तई हाँ भाई। अउ एकर पाँव परों कहिके देवारी दिन भागत भागत गइस। आई भगा के कैसे रे? ये दे। अइसने भौजी मन बइठे रहे दे। ये मन तो भौजी ये दे। यादव चन का पर, पर, ये पर। काला चन का पर ही रे। चन का पर है रे। कही रहा है बिचारी मन हमो। आई हाँ भाई। डुंडेरक मन कम हे, कम हे। हाँ, लेकिन मन सब बम हे रे। ये दे, अइसने पब्लिक हमर गाँव रहा है। आई हाँ भाई। हमर गाँव भौजी मन देखे ते मन का कही, ये दई। का कहे रे? लट्टू गुड्डू ला देखो। ये दई हाँ भाई। रोगहा मार टाट टाट जींस ला पहने हे। हाँ, मार चम चम लेकर। पाछू कतिक उतारे हे। आई। अब पाँव परहूँ कहिके। आई हाँ भाई। कका, पाँव परहूँ कहिके। हाँ, आज तो रहे सर। हाँ, ये तो इसलिए पाँव परहूँ कहिके भागा भागा जाओ। आई। ये मन कम हे, कम हे। आई हाँ भाई। लेकिन माई पीला बम हे। अगर पाँव परत ले जेमन मोर डहर ला नहीं देखिस। हाँ, ले देखी भाई। ओकर पाछू ल हुदरम हे। हाँ, ले बैठैया में ले मैं देखत हूँ। भौजी, उधर, उधर, वो पाछू वाला कोचक वहाँ डाला देखा थे। ये रहा देखे कला, इड़ा। जींस वाले मन खास करके देखो, है। अरे देखी, देखी। जे जींस पहनतो ते मन खास कर। ले देखी भाई। ओए, गोठिया, वहाँ दे, दाई। ए, मौसी। लाल दुपट्टा कोचक उदे। देखल का डा। उदे, उदाई हो। उदे स्वेटर वाले तीन झन बइठे हे। इड़ा ला देखल का, वहाँ ला देखा, देख। इड़ा ला देखल का, वहाँ दे। सब बाई जब देखो। अरे देखी। कका के पाँव पर जींस ला पहन कैसे गयो? नहीं हाँ भाई। देखत हो? तो बने सब झन तो देखत हवे रे। कका देखत हो? देखत तो है वहाँ तेरी। सब कोई देखत हे? हाँ, सब झन बने जुगुर, जुगुर। ला कका। हाँ, अरे हाँ भाई। देखत हो? देखत तो हवे रे। अब कका के देवारी के दिन जींस के देखत हो? देखत हे। ऐसे पाँव पर जींस ला पहन के निहरे हो। आई हाँ भाई। रोगहा फफा ले चिरा। सरम नहीं। मार तू तुस ले पहन में का नीची रही रे। चिरई तल बोल के चला गे जात। कैसे लागिस भाई? मोला चिरहा लागिस। हाँ, तो चिरई तो तोला बने नंगता लागिस। अरे। दोबली नहीं तो शादी करे तक भाई फोन लगा। तोला सरम लगे। कब लगा? वाह, तोर करता पर फोन का लगा होता? अब्बड़ तो लगा रे। ओ, तोर चाल नहीं जानहूँ चलवंती। हाँ, काला रे? डौका सदार हो बर दोबली। हाँ, तोला सरम नहीं लगे, जिंदगी में कब डौका नहीं देखे रे। भाई ला फोन नहीं लगा है, लगे हाँ शादी करके आ गए। तोर करा पर लगाओ, कैसे नहीं लगे तारे? कते नंबर में? वाह, 75 87 13 61 2। 13 61 2? ना, उही में तब लगाओ, कैसे नहीं लगे रे? वो 13 61 2 हाथ बाद हो गया रे दोबली। हैं? अभी मैं आजकल 74 70 92 66 19। वो 6619 वाले चलात हस? वही चलात हँव। या दई हो भाई। ददा ल मांगे तोर शादी होगे कितनी दिन? हाँ? नवा नंबर दिस तोर ददा। आई, तो तोर फोन तो मोर करे एको दिन नहीं। फिर घाव लगा। एको दिन नहीं आता है? माँ कसम तो ननद मोनिका समधी ने कहे ते उठाए भाई। आई, तो मोनिका तो मोर मोबाइल नहीं धरे रे। एक नंबर, उस नंबर में तो लगाओ, नवा नंबर में। कते नंबर में ताई? वो लास्ट में दू ठन दू हे ते में। हाँ, वो 222 वाला मोर नंबर। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, वो 222 वाले में लगा रहे हूँ मैं। आई, हाँ भाई। लगाओ ना, तो तोर ननद उते समधी ने उठा रहा है। आई? अब फोन ला उठा ले, का कहे जात हस? का कहे रे? आप जिस नंबर पे डायल किए हो, या दई हो भाई। वो नंबर वाले हाँ? डब्बा धर के बहिर गे। तोला शरम नहीं लगे, डब्बा धर के बहिर जवइया? ओ कंपनी होही, हाँ। कंपनी मन में कहात रथे देव, कहाँ होही? हाँ। ते नंबर ले तुमन डायल करे कवरेज से बाहर। ओ, शादी करके आहत बिलई गतर के, बोलत ओ बेखत के अब्बड़ सुरता आथे दीदी। कते हरे? मार तोला नौवीं पढ़त रहत त तोला डॉक्टर रमन द्वारा लेडीज साइकिल मिले रहत त। हाँ, वो डॉक्टर रमन के जमाना में साइकिल लिप लिपा मिले रही, तेला कथस रे? हमार दोनों कोई भाई बहिनी नहाल जानता। हाँ, दोनों भाई बहिनी नहाल जाना रे, हाँ? ला, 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 ला। कोरोना का वो बिसंती डोकरी होय तो। कथे बिसंती ना रे? ओकर खटिया ल काटो। ओकर खटिया ल रेंगा। ओकर चुरोला। कुर्सी ला बारो रोहन वाले तापो का। ओकर चुरोला बरो बिसंती। वो बिसंती डोकरी माई देख मरी है। चल, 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 कुकरी। हाँ? डोकरी एक दिन बला लिस मोला, का कहे जानथस? का कहे बिसंती ना रे? ये नट्टू। ये सही है भाई। तुमन भाई बहिनी रेंगथो रे। नहीं हाँ भाई। तैकी डौका सर। तोला शरम नहीं लगता, शरम हा? वो बिसंती डोकरी सियान दाई है। हाँ। ठगे के नता तो ठग देतई। वो दाई हा सियान दाई है। वो चश्मा वाला सियान दाई है। ठगे के नता है। तारी। आई तो हमन का नता रे? या तई हमन नता भाई अउ बहिनी दाई। का हरन? भाई अउ बहिनी है। आई मैं तो घर लिपनी अउ पोतनी है। तोला शरम लगे लिपने पोतनी विच लगा थे रे। लेक्चर मारा था, बैठ ले निकाल सगा। या तई मारी लगे चलो बाबा, बाबा। ला, हला रे। बैठ, बैठ करा था सगा, सगा रोटी ला होता बांटबे ता तो। आई वो रोटी ला रे। चला, आ कोन कोन ला देबे बताऊँ। कतल देखो रे। आ, आ रे, तो बोलिन कोन कोन ला देबे त्या। ये दे। ये दा, मोर दादा, मोर मैं काकरो जाथो दाई, सगा जाथो रोटी बांट के खाथो त मोर बने लागथे। ये दे, आधा कुट के दाइल दे दे, ये बिचारी मन सफो कोई दी। हाँ, देखो। अब एक ठन चश्मा वाले मोर दाइल दे दे, लसिया नहीं। सियालिन मन बांट के खाथे। जवानी मन टड़े खा रहा थे सब। मैं सगा जाथो नहीं, सब ला बांट के देथो। दे दे, हाँ, वाला दे दे। ए, दे, दाइल दे दे, दाइल बांट। दे दे, हाँ, दाइल। दाइल दे दे मेरे। बांट दे बाबा, दाइल। हाँ, बांट ही दाइल। ये तो पाव। ये मेरा पाव रोटी के चोरे वो। मैं ये तो पाव रोटी रे। मैं धोखा खा गया दीदी। का करबे? दीदी घर जा तो कहूँ सको सक में। कैसे? चार ठन पाव रोटी रांधे हो। अरे वो चार ठन थे रे। नहा का लकर धकर रंधनी खोली में निंगे रोग। अरे हाँ भाई। ओतकी जान लाइन गोल होगे बहिनी। अरे लाइन गोल होगे रे। रोटी लुहित के मारे रही गे। आई तो देख कनी जोर थे रे। रोगहा में सेना ल जोर पारे। हाँ, तो सेना मन अलकर हाला हतई। रख दे भांचा मन के पेड़ सेक बे। हाँ, ले रहन दे, तोर भांचा मन बड़े बड़े होगे भाई। अउ बना हत्ते कड्डहन के ही तो। भगवान के विचार तो एक आध ठन ते दित काम दी। ले रहन दे तू भाई। आ बार दिन में संघरे ना। सब बने बने बहिनी? हाँ, हमार का सब बने बने भाई। तुहर गांव में लोक मंडई का लोक महोत्सव नाचा करात कथे हो? हाँ, महोत्सव, महोत्सव दू ठन पार्टी ठोक दिस। हाँ, हाँ, नहीं ऐसा। ले कहीं रहा है, बने बने निपटा थे तुहर गांव में। सब बने बने निपटे से भाई। सब बने बने हो? हाँ, हमार घर सब बने बने। अब भाटो है। वाह, तोर भांडे बने हवे। ये दारी बना हाथे बने दमदम ले। ए दई, मार दमदम ले, गोरा नारा तगड़ा ठोस। अच्छा। हाथ है मोटा। अच्छा, स्मार्ट है। बड़ खूबसूरत है भाई। ओह, ना बता था। रोनाल्ड पारो, धार भाटो के बारे में बताता, ओकर बहिनी मन ला समधी मन ला कोन मिले? तोला सरम नहीं लगे, तोर भाटो के बहिनी मन नहीं देखा रे। कते हरे? ले आ। कते में? ए दे। ए, दई वो। ए सूट वाला मन तोर भाटो के बहिनी। ए जतिक सलवार सूट वाले मन समधी रे। हाँ, तोर समधी ने भाई। हवा टुडू लुलु लुलु। बने हाय करो ना। समधी मन कहा थोई, तार दई भौजी को ओकर भाई नट्टू समधी मार फलर फलर मारत हे। मार पकड़ पकड़ मारत हे। ओकर दिल ल देखबे नान नान, ओकर बात ल देखबे फोकला। त ए बड़े बड़े मुंह ढाके ते मन कोन हे? कते मन हरे? ये मुंह ढाके ते मन हे? तोला सरम लगा मुंह ढाके ये मन चिन्हस रे। हाँ, हाँ। वो जतिक मुंह ढाके बैठे ते मन सब झन तो डर। दूरिहा, दूरिहा, दूरिहा। अब ते कैसे दीदी? ए, ई तो मैं बने हो का रे? मैं कैसे हो रे? हाँ, बने तो मोर घर में हंस रे। ले पूछ। अब तोर घर सब बने, बने भाई। बने, बने, तोरो ना ये पारो। तई, त घर में भाई बहू बने हवे रे। का घर बहू? का बहू पुथन? त कैसे एक झन बहू बॉस ला नहीं पूछू रे? हमार घर के बारे में पूछता ते पूछा, तोर बहू बारे में पूछ। त बहू नहीं पूछू दाई? तोर बहू के नाम लेके मैं 3 महीना हो गया, हलाकाल हो गया। कैसे रे? ते जाना था लट्टे पटे तीन झन टूरी टूरी बात टूरा लइका आइस। हाँ, कच्चप दिन में टूरा लइका भगवान चिन्हिस भाई। लट्टे पटे का करबे, 3 महीना होइस सट्ठी उचा हन। आई हाँ भाई। अउ सट्ठी उचे 3 महीना हो हे। हाँ? तोर बहू पाँव भारी हे। शरम नहीं लगे रे शर्मा। कैसे बहू पाँव भारी रे झक झक। ते का समझथस? ते काला कथस? आई दादा एक दिन भड़क के रात सुतत रहा बहू। आय? देखो के पानी नीला। तोर बहू ह गुस्सा वाले। त कमाई त मैं त नहीं भड़क के दादा दे। दू दू ठन बाल्टी धर के बोरी चल। ये दे हाँ भाई। ओ तलती तलती लावा था पानी ला। आई हाँ भाई। हपाट के गिर गए। हाँ? बाल्टी गोड़ में कच्चा डरी। आई अपने गोड़ में रे? यहाँ फूले ओकर गोड़। त उही ला बने सूजन ऐसे नहीं कहा सर? त वही ह भारी पाँव हे का? लग शरम लगे भारी पाँव वाला। अउ लोग लइका मन घंटा बने बने भाई। यार, वो लइका छोटे टुरी चुचरी हो। अरे दई चुचरी लारत मौसो। ओ, अब्बड़ संग धरत रहा, डुंडेरा जाऊँ बुआ का, डुंडेरा जाऊँ बुआ। लारत रे चुचरी टुरी ला रे। देख तो थैली में धरे हावे। शरम नहीं लगे रे शरम, हाँ। अरे जा चुचरी टुरी तो थैली में हमारी झकझक, हाँ। अउ घर में दादा बने हाय भाई। काकर दादा? आई तोर मोर दादा बाप हरे। का दादा रे? का दादा पूछा? त कैसे दादा ले पूछ रे? ओ, तोला बड़ फायदा रे, टुरी जनम धर काथो ते मला दोबलिन। तोला शरम लगे, हमला का फायदा दे? बड़ फायदा टुरी वाला। का फायदा रे? आलमारी टिकबो हम। हाँ। गद्दा देबो हम। हाँ। कूलर देबो हम। हाँ। अउ आखिरी में तो ददा ल पालबो हम। हाँ, त ददा ल नहीं पालबे, 10 एकड़ खेत खार ला फोकट कमाबे खाबे। ओ, बहिनी वाला बंटवारा देख रहतिस रे दोबलिन। अरे दोबला। रोगहा डोकरा काट के दे दे। सियाना के मोला काट के बांटा देथे, तन गोल्लर बराबर भुकर भुकर के गली गली खाथे ना। जब ले ते शादी करके आ, ददा के बारे में हलाकान हो गे। कैसे रे? 3 दिन हो गे। ये दई हव भाई। ददा बर सगा उतरत हे। बड़ा शरम नहीं लग रहा शरम। ददा के क्वार्टर सगा तो झकझक हे। तो दिन तबियत खराब होइस हे। आई हाँ भाई। ते टेकापार वाले पेलू मामा आ रहिस हे। आई ये पेलू मामा आ रहिस। ओ ससान पहाड़ी वाला धुरसिंग आ रहिस हे। धुरसिंग मामा घला आ रहिस रे। वो ये सगा उतरइया का? शरम नहीं लगे, तबियत खराब हो रही तो देखे ला रहिस तबे दई। हाँ, ले पूछ। अब कस रे? हाँ। ते त कमाल हुआ। बम्बई गे रहे का रे? बॉम्बे। आई बा बॉम्बे। बॉम्बे गे रहे, बॉम्बे। या दई, त ते बॉम्बे ले बड़ पैसा लाने होबे दई। आई 13 लाख। या दई बा 10 तीन 13 लाख पैसा रे। ओला 10 तीन 13 नहीं कहा है। अरे हाँ भाई। ओला 13 तीन 13 लाख कर। या दई भाई ना तू। हाँ। त ते हाँ अब्बड़ पैसा लाने हस भाई। अब बोला हरे। त ते मोर भाई हे लेबे। काय हे वो? हाँ, या अच्छा करके गोड़ में मोर बा चांदी के पायल लेबे। लूहू। हाँ, या बड़े सोन के नरी में एक ठन लाकेट लेबे। लूहू। हाँ, या अच्छा करके चांदी के कनिहा में मोर बा करधन लेबे। तो रोनल पारो ओती कोती 8-8 हजार के त 10 हजार के दहेज दे हन, मार कपड़े पर गद्दा टिके, मोर भाई अमका लेबे, मोर भाई ठमका लेबे, त का मोर टेकी लेके मन पेरल बोझी हे। तोला शरम लगे, 13 लाख में 2-2.5 लाख ले देबे तई। ओ, 17 हजार के गद्दा टिके, तिहन लालच लगे रे दोबली। तोर गद्दा सर गा, लइका मर के मारी। ओ, भांचा वाला सुसु कराबे। त एक आध बोरी बने हगिस टिके रहते। का करबे, कमा काय बहिनी? ये दे हा भाई। ये दे आवास आहे। हाँ? घर के तुलसा चौरा अउ ढलाई करहूं कहिके घर ला। आई हाँ तीन ट्रैक्टर गिट्टी मंगाए। बने करे, शासन के भरोसा नहीं, आघू ल मंगाए लागथे। रोगहा डोकरा तीन झन टुरी लइका आहे, तेला धर के परसी म सुत गे दोबला। आई हाँ भाई। ओ नाचू गुड्डू आहे, तेला धर के तोर बहू सन हमर खोली म सुत गे। बने कर तो, हवा तो का ठंडा बहरी मत सुता करो लइका ला। 3 बजे रात के काकर तीन ठन कुतरी आइस। ये दई हाँ भाई। सबो गिट्टी ल खा दिस। शरम नहीं लगे रे शरम। कुकुर कुतरी मन के पेट पासी छोड़ के का पथरा ल खाई रे। ले बता, तुंहर धान पान मन बने बने हो? हाँ, एसो के धान हमर बने बने भाई। बतात रहिसे गंगा सागर भैया हा। काला रे? अरे बाबा रे, तोर दीदी घर धान चक दना दन चक। ए, तई भाई, एसो के हमर धान बस्ती भर में एक नंबर, एक नंबर, एक नंबर नटू। हाँ, पता है, एक नंबर का है। बे का करबे नटुआ लाल? का? ये दे रात दिन बादर बादर पानी पानी गिरे में। ये दाई। हमर धान वो बीमारी लग गे। ये दादा। हमर खेत में वो माहू लग गे। खेत में पटवाला चिकन दाना पथरा हो गे, पोछाई पड़ गे भाई। एसो काला खाबो कइसे दिल्ला बाबू कहिके बोला जी। चुप ना। दीदी। चुप ना। अरे चुप ना। चुप। अरे चुप ना। धान बर होथे कर मुर्दा ल निकालत हे। ला लेबे 50 कट्टा हमर घर ले। ला लेबे कट्टा 50। भांचा बर रोटी खाही। त तुमन नंगत हर पाहू। ये दई काबे लान काबे जोरन काबे लेकर। ये दई हाँ भाई। खातू कमा ले खातू। त तुंहर मासुर का सड़ा का खातू मारथो रे? ओ, त तुंहर डोनेरा मन का खातू सिथोर दो। ए, त हमर डोनेरा मन का खातू मारबो? हाँ। मारथो दे यूरिया, डीएपी, पोटाश भी मारथो। ये दई, यूरिया डीएपी में का फुसकल धान होही? हमर मासुल के संग में डालथन ते खातू डाल। त तुंहर मासुल का समय का खातू मारथो रे? 300 रुपया में तीन ट्रैक्टर। ये दई यार सस्ता वो 300 में तीन ट्रैक्टर है। ड्राइवर घला नहीं जाए जोरे बा। भाई कैसे रे? तिही बीन, तिही जोर, तिही बीन। त वो खातू कहाँ मिलथे रे? वो अमित काली आते भर तुंहर गांव देखो अब्बड़ मिलही वो। त हमर गांव मिल जाही भाई। वैसन खातू हा। ले बता, बता कते कर रथे तोर भांटो सन जाबो बिन बिन के जोर डारबो। वो नदिया तीर तीर ज्यादा मिलथे। ये नदिया खड़ोरा मिलही रे। वो तो अब्बड़ मिलही दोबलिन। आई त ले ना बता ना भाई। ओ तो सामान धर के जाए लगथे। कैसन कैसन रे? वो तीन चार प्रकार के आथे खातू हा। कैसन कैसन दाई? कई ठन ढोल ढोल ले। ढोल ढोल ले गीला रहिथे, तेकर में रापा धर के जाहूं। मार करस करस सकल हूं नहीं रे। कई ठन कड़ा कड़ा। त कड़ा माल तोर भांटो सकल ही दई। कई ठन ठठंग ले सुख। फान फान ले सुक्खा म तोर भांचा मन नइ सकलही रे। हाँ, तो उहीच खातू डारथन। का खातू ए भाई? आदमी मन के। तोला शरम नइ लगे रे शरमा? मनखे मन के खातू ल कतबा खेत में मारथे रे। जब सींचेंव रे। हैं? अतना सींचेंव खातू ला। अई हाँ भाई। हाँ, भोगा गे। अई वो नंगत पेड़ा गे रे। ए दे, ए दे, मन लुए ल गे रिहिस बिचारी मन। कते मन हरे? चला ना। ए दे। ए जतिक बइठे भौजी मन मोर धान ल लुए बिचारी मन। हे भौजी मन बने धान लुथे। का बने लुथे? का बने लुथे? बने लुथे। चल, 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 चल। निकल गे पांत वो। ओ, धनगढ़। ये टुरी जात म का थोथला ल बने लुही? कइसे रे? ये मन बासी खात ले बने लुथे। अई तहने दई? जहाँ ये मन बासी ल खाही। अई हाँ भाई। डब्बा धर के रेंगही। ये दे, डब्बा धर के रेंगही, दूसरा घर खेत के पार में जाके घसर घसर भजन गा। वहाँ ते, वो आखिरी वाले भौजी मोर में भड़क गे। कते हरे? वहाँ ते लास्ट वाले। अई हाँ भाई। ये वहाँ कुटू। आय। अई तोर धान अब्बड़ मोट्ठा हे गा। अई हाँ भाई। हमर हंसिया टेरगात हे, कामे लुबो गा। त कामे लुबो कहे हो भौजी ह त? त मैं भौजी मन ला कहेंव, तुम्हर हंसिया ल फेंक दे। अई त कामे लुआ हे बताई? मोर धान ला टंगिया म लो। हाँ, मां टंगिया म छक छक दिन हो। का करबे, ए रोगहा, ए जो चापाटोला के ट्रैक्टर। कते रे? भाड़ा ला देबे, दोगला के तीन ठन ला। जलकुकरा मोर भाड़ा नइ रही। त एकर सन बने तुम्हर व्यवहार बने नइ होई? व्यवहार जमत हे। अई हाँ भाई। वो नानचू हवे एकर बाई। कते वो बटवी रे? वो शक करथे दोगला। सारा मिला को बटवी सन शक करथे तोला रे। तान गुस्सा गुस्सा म भाड़ा ल कामे लाव जानथस? कामे डोहारे भाई? ट्रेन में मंगवाय। ट्रेन के पटरी बनवास खेत में रे। ओ, जब मिंज के नपाई चालू करेंव वो। अई हाँ भाई। असना पे आओ, असना पे आओ। जीवन में नइ होय ततिक धान हे बहिनी। अई त वइसन में तेल करहा धान पाए होबे दाई। लाइफ के पहली बार धान हे। या दई तब ले कतिक होइस मोर भाई? आधा कट्टा। त आधा कट्टा धान ला दुनिया भर नापे रे ढोंगिया। वहू आधा कट्टा धान ला। अई हाँ भाई। मोला टूरा लइका दे दिही भगवान। हाँ? ये डुंडेरा के मोला झारा झार खवाहूं कहिके। अई हाँ भाई। अतकी बड़ कोठी म छाप दे रहे। बने करे, जाके खाए रहे, खवा लाग थारी परी लगे रथे। ये देखो नानचू पाए भौजी देखा था। कते वो? अरे ओकर सट्ठी म खाओ त नइ खाओ बोले। वो भौजी नइ खवाबे रे। वो लइका मन सब पाए तेकर सट्ठी म खाओ त मैं खाली बोलूं। हाँ, लागथे, लागथे भाई। मोला इंचेक मितानिन हा मोहला के हाँ? स्वास्थ्य केंद्र म फोन करिस। काबर? ये जा टू। अई तोर गोल्लर आगे गा कथे। त ये गोल्लर का दारी? रोगहा टूरा लइका मन ताय। मारे लगा टूरा लइका मन गोल्लर कथे। मैं कथों हे भगवान। अई हाँ भाई। डुंडेरा के मोला झारा झार खवाए के। लागथे, लागथे। आधा कट्टा धान ला पहिली कुटाहूं। हाँ? निसेनी टेका के। अई हाँ भाई। कोठी चघे वइसा। अई वो कोठी में चढ़ गे रे। ये तो हमर कोठी रे। अई ए कोठी में रे, फूल वाला में रे। ए फूल वाले कोठी के पार हे ना। अई हाँ भाई। वो तोर बहू के लुगरा म रथे। ए पर लुगरा ठोथे रे। ए पर ददा के ओकर हे रथे धोती हे। अई हाँ धोती दाई। ए पर 5-5 के सिक्का। अई हाँ भाई। ओ नानचू जगह ते में धान सभा हे। अई वो नानचू पोंडा में रे। ओला अइसे में हटा के माटी खोदिया के देखे। अई हाँ भाई। आधा कट्टा धान। हाँ? मुसवा खा दे वो। तोर कोठी के धान ला मुसवा खा दे रहा हे। ये मुसवा मन बड़ कुत्ता होथे का दीदी? ये दई महा हरामखोर होथे भाई। वाह, माटी ल घलो खा डारा हे दीदी। माटी ल घलो नइ बचा रहे नट्टू। ये दई भाई नट्टू, त तुमन काला खाहू, कइसे जिंदगी करहू भाई? हमन मुसवा ल खाबो। ये त नान नान मुसवा मरत हे, के ठन ले खाबे के दिल जीवे? हाँ, वही पैसा दादा भेजे रे। काबर? जा रे तोर दीदी हा। अई हाँ भाई। डुंडेरा में लखपति आदमी घर गे। लखपति घर? 50,000 मांग के लावे। का पैसा? पैसा बरा हो नगा सियाराम। त हमर का कहाँ के पैसा कौड़ी, हमर का फूटी कौड़ी लाल टिकली नहीं रे। दादा बता भेजे तुम्हारा दू झन रथे करके। ते, हटो, ते, हाँ। वाह, कहाँ के हमर का दू झन? हाँ। हमर का चार माई पीला होथन भाई। कोन आ गयो? अई त तोर भांटो आंव मैं। हाँ। अउ दू झन तोर भांचा। त चार माई पीला नइ हो रे। एक झन भांचा ल जानथों। हाँ, एक झन भांचा तोर चंदन। हाँ, मोर भांचा। एक झन अउ तोर भांचा सालिक रे। तोला शरम लागथे रे बेशरम। काला रे? ये गाँव मन बइठे सब झन के आगू म भांचा कथस। वाह, त हम हावे तेला हावे कहथन। ये गाँव म आए तोला शादी करके 3 महीना नइ होय हे। हाँ? बड़ जल्दी हो गेस रे। तो अइसन बात नो हे भाई। त रोगहा का भोड़ू वाला हे। ये ते मोर घर में पहली बार आए हवस। हाँ। मैं तोला बताओं तो तेहा जानबे तई। कइसा रो? तोर भांटो के बिहाव पहले हो गे रिहिस हवे। ओ, तू जहाँ के लइका हो। हाँ, तेकर डर के सौत लइका एक झन अउ। पहली लगे बता दी दादा। लोग लइका, लोग लइका वाले बर देहूं कहिके जाने रहतेंव तोला ना। हैं? दादा बता रहतिस, तोर हाथ ला धरतेंव। त मोर हाथ ला धर के तोर घर में लेके मोला बइठे बइठे खवाथे के दिले बने सहरा। तेरी गलत हे। हमन जिंदगी करे बे घर में हमन हन। अरे पहिली के सियान मन कहे दीदी। काला रे? सौत भला। हाँ? लेकिन ओकर लइका भला नहीं। कइसे रे? अरे मोर कहना ल मानबे डियर। काला दाई? माँ कसम, ये धन दोगानी तोर, हाँ? खेती खार तोर, जमीन जायदाद तोर। त एहा कभी मोर नो हे, दूसरा के रे? हमर भांचा चंदू ल। आई? अगर ये धन संपत्ति के राजा बनाना चाहत हस, आई हाँ भाई। तो मोर दिमाग ल मान। कैसे रे? ए सउत के लइका हे कथस सालिकराम, कहाँ गे रोगहा हो? ये तई तोर दोनों भांचा मन नहाइन हवे, खाइन हवे, हाँ। पढ़े ला स्कूल गे हवे। करिया। पढ़े ला स्कूल गे हवे। स्कूल? आई हाँ भाई। स्कूल ले बने आन देवे रोगहा सालिकराम ला। हाँ? गरमे गरम मार चनोरी भाजी। आई हाँ भाई। मार सोयाबीन के बरी। आई? रखिया खुला। माने रोगहा के पेट के फुटत ले खवाबे। आई हाँ भाई। अउ वो सउत के लइका ल बने खवा पिया दीदी। हाँ? ये घर ले मार पीट के कुदा दे दीदी। चल रे गाँव दोबला। त वही लइका ल देख के मैं जिनगी घर में आहन, का लइका ल मार पीट के घर ले कुदा। कोन लइका? हाँ, मोर लइका। के बियाह? पैदा नहीं करे हम बाबू, लेकिन लइका ल मैं कमा धमा खवाथों, लइका मोरे। अरे हमर भांचा चंदन ला राजा बनाना चाहत हस। हाँ? ते सउत के लइका ल मार पीट के निकाल। ये धन दोगानी चंदन के, हाँ? खेती खार चंदन के। कथे न गा सियाराम। त बने बने दीदी भांटो मन खाथे कमाथे कहिके मोर घर ला का उझारना चाहत हस? I like it. तोला बहुत प्रेम करथों डियर। का प्रेम करथा? प्रेम करथा ते बने बने गोठिया दे। अगर मोर कहना ल मान जाबे दीदी, काला रे? ये सउत के लइका सालिकराम ला, हाँ? ये घर से धक्का मार के निकाल दे, ले ढोंग म जाके। चल रे गाँव दोबला। इही बात ला मोर घर में धर के ते माता रे बाबू, ते जान के घर ले निकल जा रे। अरे तोर मया में बोलत हों। का मया मरथे बाबू, मया मरथे, बने बने गोठियाथे, ये घर में तोर मान कर। हाँ, जा, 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 जा। गोठियाथस ना, 1 मिनट ये घर में नहीं होना बाबू। नहीं आ रे दोबली। जा ना रे दोबला। अइसने समधिन मन के आघू मारथन तोला बने लागथे? त तोर समधिन मन का बाबू अइसने गोठियाबे रे कलबेंद्रा? महूँ तोर इज्जत करत ते का रे? कैसे करबे रे? कहि दूँ मैं। काला कबे रे? तोर एहम सुसु नहीं जाए। ते बने ठीक ठाक से गोठिया बाबू। तोर नाक में सुसु नहीं जाए। ते ठीक ठाक से गोठिया। जा रे दोबली नहीं यार। जा ना रे दोबला। माँ। अई हाँ बेटा। अइसे घर में कोई नइ रिहिस, काकर सन गोठियात रेहेस माँ? बेटा चंदन। हाँ माँ। घर में कोन आय रिहिस हवे, काकर सन गोठियात रेहे कथस बेटा? हाँ माँ। ये दे घर में तोर ममा आय रिहिस हवे, मैं तोर ममा सन गोठियात रेहेंव बेटा। ममा आय रिहिस हे? आय रिहिस हवे। ममा ला बुला ले ना माँ, हम मन मिल लेबो माँ। ये तई तोर ममा ला बुला ले कथस बेटा। हाँ माँ। तोर ममा मैं तत्ते तत रंधे हंव बेटा। तोर ममा बने पेट भर खाइस हवे। बारी डहन जा कोन जोरिया तपत हे बेटा। वाह रे दोबली। अति झूठ बोलत हे, देख ले बता, सग्गे बहिनी माँ कसम। एक उन खुला छोड़ी तब मैं पैदा हों, गरमे गरम खाइस हे बेटा। आ हो 1.5 घंटा के तुमन देखते छो। चाय, चाय, ओकर खादन नहीं दे दोगे। बेटा चंदन। हाँ माँ। बेटा सालिकराम। हाँ माँ। ले रहा बला तोर ममा कते कर जाके बैठा हे, मैं चिल्ला के देखथों बेटा। हाँ माँ। आई भाई नटू। चुप रे बिलई। अया ना तोर भांचा मन बलात हवे रे। प्यार से बुलाती हो, एड़ा भका भक गचकाती हो। आना रे। ये आना। इकडे भाऊ। आ जा ना मामा। आ! का किस रोगहा हो? आना मुनु मुनु की। हाँ, मैं तुंहर डुंडेरा के फेंकवा बिलई हों रोगहा। तुंहर घर उखू तान मोर बस सुसु डोहार में। आ जा ना मामा। ये! इही मोर सही भांचा हे दीदी। इही ला त राजा बनाए मरत हों। मोर भांचा चंदन। पाँव परवो भांचा, पाँव परवो भांचा, पाँव परत हों चंदोरी। तोला सरम लगे रे चंदोरी। दमदम ले तोर भांचा मन तोर आँखी ले दोबला। तो रोला ल पारो ते सोच खड़े जैत खाम के। मैं तुहिन भांचा हे। आँखी ले मूंद के पाँव परथस रे। आडिया हे, पर आडिया हे। हाँ, जियो वाले आँखों में कर। जियो अंदर। पाँव परत हों भांचा। खुश रह ममा। एदे बड़े जान जजरंगा खड़े ते कोन ए जी? ई तो तोर बड़े भांचा हे ममा। ओहो! ते सालिकराम भांचा अस का जी? हाँ ममा। पाँव परत हों चंदोरी घर के। खुशी रह ममा। जाथो स्कूल? हाँ ममा। हाँ, बढ़िया पढ़े करो। A for apple, B for छेफा, ऐसे पढ़े करो भांचा। हाँ ममा। बॉम्बे गरम खजानी नी ला भांचा, ना तोर बर खेलौना नी ला। ए दे हमर काली अउ कांकेर करा नाचा हे, वो गाँव के मंडई हे कथे भाई, त काली जाबो तुंहर मन बा, मैं नान नान चोटी मुसवा लुहूँ। तुमन दोनों भांचा मन हा अति बबर काड़ी ल धरहू, अउ मुसवा के पासू कोचकहू अइसे, अउ पासू कोचकहू त मुसवा ची, ची, ची। जा, तोर दाई चिल्लात हे भांचा। माँ। आई हाँ बेटा। पुस्तक ला दे दे माँ, सबेरे स्कूल, भाई सन स्कूल जाबो माँ। बेटा साली। हाँ माँ। ये दे आज सबेरे स्कूल कथो बेटा, तो तुमन ऐसे करो साली, ये दे तोर कापी पुस्तक ला धर लो बेटा, अब तुमन पढ़े ला स्कूल चल दो बेटा। हाँ माँ। बेटा साली। हाँ माँ। मैं तोर स्कूल के आत ले बेटा, काकरो ये दे एक दो दिन बनी बुती चलत हे बेटा, मैं काकरो खेत खार चल दे रहूँ, तोर मन में रांध कर दे रहूँ दे, स्कूल आके हेर के खा लू बेटा। हाँ माँ। अब वो दे आलमारी में कपड़ा लत्ता मन ला रख दे हूँ साली, ये कपड़ा लत्ता मन ला उतार लूहू, वो आलमारी कपड़ा लत्ता ला हेर के तुमन पहन लूहू बेटा। हाँ माँ। ले तुमन स्कूल चल देव बेटा। ले हाँ माँ। चल भाई। दीदी! इही हरे दीदी। ये दे मोर राम जइसे साली के बेटा। अच्छा। लक्ष्मण जइसे चंदन। जेन रोगहा ल ते राम जइसे लइका साली के बेटा कहाथस। आय? वो रोगहा के नाक ला देखबे, जानो मानो नाक में चमगेदरी बइठे हे दिखत हे। काला रे? वो रोगहा घोघरा नाक के रहिथे, राम बला हस। मोर कहना ल मान जा दीदी। काला रे? अरे सउत के लइका कथे ना, आज के दुनिया में भाई भाई के नहीं होय। कइसे रे? दोस्त दोस्त के नहीं होय। कइसे? सहेली सहेली के नहीं होय। कइसे दाई? त का सउत के लइका तोर होही? आई, तैं कमा धमा के लइका ल पालत पोसत तो लइका मोर नहीं होही रे? मोर कहना ल मान जा बहिनी। काला रे? अरे सउत के लइका ला आई हाँ बे। मार पीट के घर ले धक्का मार के घर ले निकाल देती रे। ते बने बने गोठिया बाबू, हाँ। लइका मन के नाय ममा के, ममा ला बला ले माँ, लइका मन के मैं तोला बला हों, बने बने गोठिया, तैं घर में तोर मान करूँ सम्मान। अरे मार पीट के निकालबे दीदी, हाँ? धन दोगानी भांचा के, सबो चीज चंदन के। बइठे बइठे खाबे, रोगहा जाही कोई करा नरवा ढोरगा में, हाँ? जाके बस जान लगवाही रोगहा। चल रे गाँव दोबला, लइका मन के मैं तोला बला हों, कलबेंद्रा ते बने बने गोठिया बाबू, तैं घर में तोर मान करूँ सम्मान करूँ। जा, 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 जा। ए अइसन गोठियाथस रे, ए झोरा झन किधर बाबू, एला का मोर बजार जाबे छोड़थस रे? जाबे मोला। अइसन झोरा मोर घर 36। अरे जा, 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 जा। झोरा ला धर, you can get out। वाह रे, इंग्लिश वाले। जा ना तेरे जैसे 36 भाई, समझ गे? वाह, पांचवी में पांच बार फेल हो दोबली। हाँ। हाँ, तोर जैसे 56। ते रेंगबे के निकला लोटा में फेंक के दे दो। मार, फेंक ना। मारना छक्का। बने बने गोठिया बाबू। मारहूँ छक्का जाही रे। दोबला का मोर घर में चटेला, तोर घर में तो जा, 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 तोर जैसे। छोलटू कलबेंद्रा चितहा। अरे तोला जिंदगी में तीजा लगे नहीं आ दोबली। अरे माता, माता, माता। ली ले दो। हमार तीजा ले जाइया हवे। हमला तीजा ले जाइया हमार ददा यही बाबू। ददा ले जे रही। हाँ, एकर ददा लेगही। हैं, एकर ददा ल पालों मैं। अरे। अउ तीजा लेगही एला। रोगहा तोर ददा ल हुदर दूँ रोगहा। हाँ, सियान आदमी ल हुदरबे त बस्ती में गोल्लर बराबर फुकर फुकर के खाबे रे। हाँ, मैं तुँहर डुंडेरा गोल्लर चला तोर पसुल हुई मेल हुई। तेरे अंदर दोबला। ते मोर जिंदगी मोर में राखी मत बांध रे दोबली। का कहे? राखी मत बांध दे। अइसन कथस बाबू, आज के बाद तोर में जीवन में राखी नहीं बांधों, जा। नहीं बांधों। अरे कसम हे जा। आओ। हमार गाँव बड़े जन बस्ती रे बाबू, हाँ। मैं घूम घूम के घर घर राखी बांधों, फेर तो जीवन में तोर में नहीं बांधों, हो जा। ये दुर्गा माता की कसम। हाँ। जीवन में नहीं बांधों बाबू। ते दुर्गा माँ कसम खाथस, ओकर भैंसासुर के मैं कसम खाथों। महूँ तो नहीं बांधों दोबली। वो तरिया में गणेश भगवान बोर दे हन, वो पानी में ठंडा हो गिस ते गणेश भगवान के कसम जा। हाँ, ते गणेश भगवान के ठंडा करे तेकर कसम खाथस। मैं ओकर तरिक चोटी मुसवा कसम। महूँ तोला जिंदगी में नहीं बंधवाँव। जा ना कोन ला बंधवाबे रे कलबेंद्रा। मैं तो मोर बाई ल बंधवाहूँ रे। बने तोर बाई ला राखी बंधवाबे। हाँ, बिचारी ल बिहने जुवार बहिनी कहूँ। बने। सांझ सांझ की बाई कहूँ। त ते वइसन में से करबे, अभी नाचा उरक जाही। हाँ, हाँ। एकर बर जाबे गोटा टोला वाले। हाँ, हाँ। एकाध ठन बड़े असन किराना दुकान में निंगबे रे दोबला। हाँ, हाँ। 400-500 में आ जाथे। हाँ। पलंग में गांथे के नेवार, हाँ, वो नेवार ला लेके तोर बाई ला धराबे, बने चरपट ले इसला पाबे। ओ, इहाँ करत ले। तोर चाल ला मत बता, चलवंती। जाओ ना रे चलवंता। तुमन हंसथो, तुम्हर गाँव दुझाव कबारा हे, त तुम नहीं जानो। एकर शादी करे गुरुजी गे रिहिस, गुरुजी बा। हाँ, गे रहेन बाबू। चरा चरर करे। गुरुजी गचकई तबाह। देवा का बोला सिखाता रे, छोड़ दो। दादा, मारथे दीदी हा। ए, शांति। आई हाँ, सियान। साली के बेटा स्कूल गे शांति। या दे लोग लइका मन सबेरे उठ के स्कूल चल दिन सियान। उही चल मैं अपन मन में सोचत रहूं शांति कि अपने माँ के बात ला माने के नहीं माने। स्कूल हो जाए नीचे एकदम जल्दी जल्दी आ शांति। आई ता साली के बेटा मोर बात ला नहीं माने हो। जब ले साली के बेटा मोला देखे हवे दई, माँ सो एक शब्द नहीं गोठियात हवे, लइका मोर बात ला का नहीं माने सियान। लेकिन एक बात हे शांति। का बात हे साली चंदन के बाबू? आज पटेल भैया बोलत रहिस कि गांव वाले के लिए रायपुर से कुछ विशेष कागज आए हे। दो चार आदमी ला कुछ दिन बर रायपुर जाना हे शांति। आई वा तुमन रायपुर जाहू? रायपुर जाना हे शांति। लेकिन रायपुर जाए के एक मन इच्छा होथे शांति, अउ रायपुर जाए के एक मन इच्छा होबे नहीं करत हे शांति। आई काबर सियान, ते बस्ती के काम हे कथो ते बस्ती के काम बर जाए लगी जी का वो? काबर कि सुनत हस शांति, अभी तक मैं साली के बेटा ला दो चार दिन कोन कहा जाए, अभी तक एक पल नहीं छोड़े हंव। अउ हो सकथे मोला साली के बेटा के याद बहुत ज्यादा सताही शांति। आई त लोग लइका मन संग तो मैं हाय दे रहूं का सियान। रायपुर जाए बर त मैं अवश्य जाहूं शांति, लेकिन रायपुर जाए के पहले मैं तोला कुछ बात बोले बर जात हंव शांति। का बात हे साली चंदन के बाबू? अउ जेन बात ला बोले बर जात हंव शांति, ओ बात ला बिल्कुल ध्यान दे के सुने रह शांति। का बात ला सियान? जब तक के मैं रायपुर से वापस घर नहीं लौटे रहूं शांति, तब तक हमर साली के बेटा ला मया के अचरा में बांध के रखे रहे शांति, अउ वइसे ध्यान दे रह शांति। आई तुमन कइसे गोठियाथो सियान? ये तो बस्ती के काम में तुमन रायपुर जात हो दई। हाँ। रायपुर डहर जाके मन में अइसन बात ला बिल्कुल मत सोचो सियान। ले ठीक हे शांति, मैं जल्दी रायपुर निकलत हंव शांति। ले आओ सियान। खुशी रह शांति। करे हंव दीदी ल पटाय के यार, लेकिन दीदी मोर बात ला नइ मानिस। What a जो, ए दारी अइसे चाल चलहूं दीदी, बाबूजी ला ऑपरेशन कराना हे, ओकर लिवर सड़ गे, मोला 50,000 के जरूरत हे। You can go, दीदी घर चलथंव। अउ आगे रोगहा कहिके मत कहे ददा। ए भाटो वो, ए दीदी गा, भाटो वो, दीदी गा। अरे उल्टा पुल्टा वाला वइसा नइ कहे भाई। हाँ। भाटो ला गा कथे दीदी ला। मैं का दुख ला बतावंव दीदी वो। भाई, तो काबर रोथस भाई, मैं तोला कहीं नइ कहत हंव का रे? बाबूजी के तबीयत खराब होगे दीदी। बाबूजी के तबीयत खराब हे? दिल्ली के शहीद हॉस्पिटल में भर्ती करे। त ओला का मोर कर बता ला, इलाज पानी कराबे बाबूजी ला रे। बड़े बड़े डॉक्टर मन के कहना हे। काला दाई? नट्टू! आय? तोर ददा के पेट ला टंगिया म चीर के ऑपरेशन करे लगही। ददा के पेट ला टंगिया म चीरबो कहाँ हे? मोला 50,000 के जरूरत हे। का पैसा? पैसा बर हों ना गा सियाराम। आई, त कहाँ पैसा? हमर करा फुटी कौड़ी लाल टिकली चार आना नइ हे भाई। अउ एक घाव बता ते बात ला माने हो। काला रे? लगा भुला जाथस। काला कथस ते? जे लइका ला कहिके कहे रहेंव मैं, हाँ। आई हाँ भाई। वो लइका ते मोर लइका, मोर लइका कहिके गली गली छाती ठोकाथस। हाँ? उही लइका हा, इंचे के दाई दीदी मन कर जगह जगह तोर चारी करत हे रे। का करत हे? चारी, चारी, चारी। ले बता भला मोर साले के बेटा का चारी करत हे? ए नरवा म नहाय ल गे रिहिस। हाँ? महूं केरा खात बइठे रहेंव। इंचे के दाई दीदी भइया मन कर तोर बारे म गोठियात रहय। काला रे? अई जब ले हमर मौसी माँ हे वो। अई हाँ भाई। हमला खाय ल नइ दे, हमला पिये ल नइ दे। मोला कहा रे? मारथे, पीटथे। अई हाँ भाई। मौसी माँ 12 बजे रात के हमर खटिया करा आथे। अई हाँ भाई। चुंदी मुड़ी ल बगरा लेथे। हाँ। तोला टोनही के बरथे का? का कहा? टोनही कहा? ते हमर घर में सगा ते बने बने गोठिया बाबू, तब ए घर में तोर मान करूं, सम्मान करूं। ते आँखी में सुने ते आँखी ल कोचक दे। हाँ, तोर आँखी ल कोचक दे। ये कान में देखे ते कान ल कोचक दे। तोर आँखी ल कोचक दे। वो भी सोले मार के। चाहे सोले मार के, चाहे गोवा मार के कोचक, लेकिन ए घर ले खसक। अरे हाँ, तोरे लिए बोलत हंव। का ते बोले बोल बरे? मोला किहिस हे तोला, तेला बोलत हंव ना। ते रेंग रे बाबू, अइसन गोठियाथे ते घर में 1 मिनट नइ होना हे, झोरा झान के दारो खसक। जा नहीं आन जा। जा ना रे दोबला। अरे जा, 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 जा। तोर घर में खाय पिये ले मिल, मोर घर में चांटिया धरे कलबेंदरा, चिलकुर, चिटहा, झोलटो। गरीब आदमी ता जथन वो। हाँ, भिखमंगा, चितहा, जा ना रे बाबू। जात हंव रे चिती। जा, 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 आज के बाद मोर घर में जीवन में कभू मत आबे, मत आबे, मत आबे, मत आबे। नहीं यार रे, बेशरम। आय? ले देख, ले देखे बहिनी, रहा तो भला ये टूरा कथे, का सही का झूठ। भाई नट्टू। कोने डुंडेरा गोमती? आई भाई रे। कोने सुकवारो? आया तो भाई। कइसे तोर बैटरी के अलला पलला हो गे रे? कति कथा ते सही रे? नोहे रे, झूठ रे। बने बता ना भाई। एक बूंद खून ला छोड़े त मैं पैदल हों, त का तोला बने के बात ला बताहूं, नहीं का तोला बिगड़े के बताहूं? सही बात कइसे नइ होही नटवालाल? ये दे। ये ते दुनिया में मोर एक झन भाई अस नट्टू। I like it. मैं तोर एक झन बहिनी हंव मोर भाई। What? अइसे कोन भाई होही जब अपन बहिनी के ये भाई? आप समझे? भाई नट्टू। या, या। तैला कइसे करे बनही होही रे? भाई के रहत ले टेंशन लेने का, टेंशन लेने का नहीं। कइसे रे? मैं जो बात तोला बताइल बा, आई हाँ भाई। वो बात ला मानिन बा। त यहाँ का बताइल बा मानिन बा रे? भोजपुरी, बिहारी, चोरो बोरो बोलिल बा। वो बिहार के भाषा। छत्तीसगढ़ में रथस रेडियन, बिहार के भाषा बोलथस। छत्तीसगढ़ी में बोल। काला रे? मैं बात तोला बताइल बा। आई हाँ भाई। ओला करिल बा। त ये का करिल बा रे? करिल बा कि नहीं करिल बा? हाँ, ले चल करिल बा। कि हाँ मोट के बांस बा। आई? करिल बा? हाँ, ले करिल बा भाई। यार दाई भाई नट्टू, ला, ला, ला। तोर करा भारी दिमाग हे भाई। भाई नट्टू, ला, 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 ला। मैं तो कथों ए दुनिया में हाँ, हाँ। भाई होना ते तोर जइसा, तोर जइसा, तोर जइसा रे। हाँ, भाई होना तो मोर जइसे। लेकिन ये संसार में बहिनी होना तोर नहीं हो सके रे, तोर जइसे, लेकिन तोर नहीं हो सके। पैसा ला, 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 पैसा, पैसा। ए, बिलई, बिलई वो। काया बिलई लगा? ए, के लाख जोरे से रे? ये में के भाई? हाँ। लाख रुपए तो नहीं है, फिर सब पैसा 50,000। Oh my God! 50,000? 50,000 हवे नट्टू। मैं उबले अंडा खा के मर जावां। अरे, काबर? इतना पैसा पहली बार देखे हूँ दीदी। हाँ? मैं जात हों। अरे, ताज भर नहीं रह जा रे। भांटो अगर रायपुर नहीं। अरे हाँ भाई। जीजा ल मत बताबे। भाई नट्टू, हाँ। पैसा ला तोला देबा देहूँ दई। हाँ। पैसा ला मोर घर ले ले जात हवस। हाँ। फेर ए घर के बात होते घर मन तक नहीं जाना चाहिए भाई। बहुत डर लागथे दीदी। रोगहा जीजा ल बता देबे, पैसा लेगे नट्टू कहिके। रायपुर ले आही जीजा। मोर बीजा निकाल दे। ते कोई ला मत बताबे भाई। ले जात हों। ले आ जात रबे, फोन लगात रबे रे। बाय दीदी। बाय भाई। आय बाय। ये देखे दोस्त, I am intelligent। दीदी ल बला के 50,000 लूट रहे हो यार। ना ददा बुखार में पड़े हे, ददा ठक ठक ले सुक्खा हे। अब जाऊंगा भट्ठी, शोले के पौवा निकालूंगा, पी खा के खसकूंगा है। अरे आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं, ओ रोज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं, ओ दिन हा हो गो, डो, डो, डो। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। ओ आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं। ओ दिल हो गो, डो, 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 डो। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। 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 ले देखे बहिनी, मैं वे साले टूरा ला कतिक मैं अच्छा कतिक बढ़िया सहरात रहिबे, उही टूरा हा तरिया नदिया में जाके मोर चारी ने गोठियाथे कथे बहिनी, राहा भला वो टूरा ला घर में आन दे, लइका लइका भाका पूछ के मैं देख। माँ, माँ। आई का बेटा? ए दे भाई, दोनों भाई स्कूल ले आ गे। मैं पुस्तक ला रख देना माँ। आई, त स्कूल ले बने पढ़ लेके आथस, के ना बात रो। चल रे। ये एक ठन पुस्तक ला मड़ा भैया माँ। स्कूल ले पढ़ लेके अगर बस्ता ला रख देना माँ। एक ठन बस्ता ला मड़ा तो जांगर नहीं चले रे। माँ, आन दिन स्कूल ले आते हो प्यार से पुस्तक ला रखत हे। आज तो का होगे माँ, पुस्तक ला फेंक देस माँ। आई, त पुस्तक ला फेंक दे माँ करत हा। ते मोर जगह होते रे बाबू, तब ते हा जानते। कोन बिहान घर में मुंधरा 4 बजे उठे रबे दई, घर में पानी रे, कांजी रे, गोबर रे, कचरा, रंधाई रे, गढ़ाई रे, काम बुता करत ले दिमाग ह छितिर मितिर हो जाय रथे। अब एक ठन बस्ता ला कबे माँ, तोर जांगर नहीं चले रे। माँ, हम तो तोला बोलथन ना काम करे लगबो करके, तैं तो बोलथस, "बेटा जा खाना खाओ, अउ स्कूल जाओ" बोलथस माँ। आई, त वो तो मोर कहे के हरे बेटा, कहे के हरे रे। यहाँ ते दिनों दिन, दिनों दिन ढाम ढाम ले बाढ़त हवत दई। रहत भला माँ हा काबू त करत हे। रहत भला माँ हा काबू त नहीं करत हे। देख देख के करे के बेटा, देख देख के करथे, वही मन सीखथे, ओकरे भविष्य बनथे। अरे अमीला भैया कोई हवो का जी? अरे अमीला भैया कोई हवो का कथों गा? बेटा चंदन। हाँ माँ। जा तो बेटा, गली डहन कोने तवार देथे, देख के आबे गा। ले ठीक है माँ, मैं देख के आत हूँ। ले जा देख के आबे बेटा। अरे पूना चाचा, सुबह सुबह से हमर घर। हाँ बेटा, मोला सुबह सुबह तुहरे घर वैसे का काम है चाचा? तैं जानत हस बेटा, मैं चौक में हर हमेशा दुकान में बैठे रहता हूँ। हाँ चाचा। पोस्ट में नहीं से तोर बर चिट्ठी छोड़ के गए बेटा। बोलिए चिट्ठी? हाँ बेटा। वैसे का चीज की चिट्ठी चाचा? पता नहीं बेटा, का चिट्ठी है तेरे। तो सुन ना चाचा, एक बार पढ़ के सुना देना। तैं जानत हस बेटा, गहूं लुवात हों रे, बनिहार लगे घर में। हाँ चाचा। एक काम करथों बेटा, तैं कल घर में जाबे, पढ़ लेबे रे। ले ठीक है चाचा, मैं घर में जाके पढ़ लूँ। ले चाचा। बेटा, मैं निकलत हूँ। ठीक है चाचा। हाँ बेटा। माँ। आई हाँ बेटा, कोन हरे, का बुता म आय हवे गा? वो पारा वाले पूना चाचा ला तू जानथस ना माँ? पारा वाले तोर चाचा बेटा? हाँ माँ। आई त का बुता म आय हवे गा? ये चिट्ठी दे के गे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। ये का चिट्ठी है बेटा? ये तो मोला भी पता नहीं है माँ। बेटा चंदन। हाँ माँ। मैं पढ़े लिखे रहते तेला खोल के पढ़ते हूँ बेटा। हाँ माँ। पढ़ के देखे मैं का लिखा है गा। ले ठीक है माँ, मैं पढ़ के देखत हूँ। ले पढ़ के देख ले बेटा। माँ। आई हाँ बेटा। तैं तो जानत हस ना माँ। आई काला गा? वो 10वीं में दोनों भाई नौकरी के फॉर्म भरे रहेन माँ। आई वो 10वीं पढ़ते तो नौकरी बर फॉर्म बेटा? हाँ माँ। आई त का होइस गा? वो नौकरी लगे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई तो नौकरी लगे बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आ तोर भैया सालिक राम के गा? भैया के तो लिस्ट में नाम ही नहीं है माँ। ये कागज में तोर भैया के नाम नहीं है बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। यहो भागे हो तोर किस्मत बेटा। हाँ माँ। तोर नौकरी लगे बेटा। हाँ माँ। लेकिन आज के जमाना ऐसे है बेटा, जेकर घर नौकरी, उंकरे घर नौकरी है बेटा। हाँ माँ। हमर असन गरीब गुजारे के नौकरी में लगना नामुमकिन है बेटा। हाँ माँ। माँ। अई हाँ बेटा। अउ सुनत हस माँ, ये चिट्ठी में लिखाय भी हे कि आज शाम तक मोला तुरंत बिलासपुर जाय लगही माँ। आज जब शाम तक वो बिलासपुर बुलात हवे बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई तले ना का होई गा, जिंदगी अउ भविष्य के सवाल हे बेटा। ए दे शाम तक बिलासपुर बुलात हवे कथे, तेहा शाम तक निकल जाबे बेटा। हाँ माँ। बेटा सालिक। हाँ माँ। बेटा सालिक राम। का होगे माँ? ये दे बेटा, वो दारी तुमन 10वीं पढ़त रहे तब का? हाँ माँ। दोनों भाई वा नौकरी बर फॉर्म भरे हो बेटा। हाँ माँ, दोनों भाई भरे हैं। नौकरी के आर्डर आगे बेटा। ये दे तोर भाई चंदन नौकरी में लग गे बेटा। भाई नौकरी में लग गे माँ? आई हाँ बेटा, बेटा सालिक। हाँ माँ। अब वो लिस्ट में तोर नामे नइ हे कथे बेटा। का होगे माँ? दोनों कोई फॉर्म भरे, नौकरी में लग गे भाई ह। अगर मोर नी लगिस ना माँ, तो कोई दिक्कत नहीं हे माँ। अरे हाँ बेटा। सुनत हस माँ, अगर भाई नौकरी में जाही ना माँ, तो तोर सेवा जतन करे बर तो मोला तो रहे लगही ना माँ। अरे हाँ बेटा। बेटा सालिक राम। हाँ माँ। कथे अइसे करना बेटा, ये दे आज शाम तक वो तोर भाई चंदन ला वो बिलासपुर बुलात हे कथे बेटा। बिलासपुर बुलात हे कथे तोर भाई चंदन ये दे बिलासपुर जाही, पूजा के आरती थारी ला सजा के ला ले बेटा, तोर भाई चंदन ला खुशी खुशी विदा करबो बेटा। हाँ माँ। सुनत हस भाई? हाँ भैया। आज ते नौकरी में लग गेस भाई, तोर से कहीं ज्यादा मोला खुशी हे भाई। हाँ भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज बाबूजी अगर घर में रहतिस भाई, तो कितना खुशी मनातिस मोर भाई। हाँ भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज तोला शाम तक बिलासपुर जाना हे ना भाई? हाँ भैया। ठीक हे भाई, माँ हा आरती थाली सजा के लाय बोले, थाली ला लेत हँव भाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। बेटा चंदन। हाँ माँ। ये दे बेटा, ते अपन नौकरी डहर बिलासपुर जाबे बेटा। हाँ माँ। फेर मोला एक चीज के बड़ चिंता धरिस हवे बेटा। वइसे का चीज के माँ? ये तो बचपन ले तोला मैं अपन देह से अलग नइ करे रहेंव बेटा। हाँ माँ। मोला तोर अब्बड़ सुरता आही बेटा। हाँ माँ, सुनत हस माँ? आई हाँ बेटा। तैं तो मोला 9 महीना कोख में रखेस माँ, मोला जनम देस, मोला बड़े छोटे से बड़े करेस, अउ वो शहर में जाके मैं तोला भुला जाहूँ माँ? बेटा चंदन। हाँ माँ। जइसे ते वहाँ नौकरी में जाबे बेटा, नौकरी में ज्वाइनिंग करबे, 2-4 महीना होही तहन भरोसी ले 1-2 दिन बाद छुट्टी निकाल के आ जाबे बेटा। हाँ माँ, जइसे मोर काम खतम होही, ओकर बाद 1-2 दिन का, पूरा 1 हफ्ता के छुट्टी लेके आहूँ माँ। भरोसी ले छुट्टी निकाल के आबे, मोला तोर बड़ याद आही बेटा। हाँ माँ, सुनत हस माँ? अरे हाँ बेटा। मोला टाइम होत हे माँ, मोला निकलना चाहिए माँ। चले ठीक हे बेटा, निकल जा बेटा। पाँव परत हँव माँ। ले खुशी रह बेटा। पाँव परत हँव भैया। खुशी रह भाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। माँ। आई का बेटा सालिक राम? पूजा के थाली ला दे दे माँ, मंदिर जाहूँ माँ पूजा करे बर। कहाँ जाबे? मंदिर जाहूँ माँ पूजा करे बर। कोई जरूरत नहीं हे बेटा मंदिर वंदिर जाना। मैं ओ दे बर्तन भांड़ा सबो ला बारी डहर निकाल के रख दे हों। ओ दे कुंडी गगरा में सब मन खाली खाली घर में माड़े हावे। ए कुंडी गगरा में पानी भर के रख, मोर आत ले घर के सारी काम बुता होना चाहिए। वाह भगवान, माँ हा मोला काम तियार के चल दिस। बाबूजी बोले रिहिसे, बेटा भले एक कौरा खाना ला भूल जाबे, लेकिन माता रानी पूजा करे मत भूले बोले रिहिसे। चल भगवान, माता रानी के पूजा कर लूँ, ओकर बाद अपन काम कर लूँ। मया बरसा दे, मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हों। मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हों। मया बरसा दे तोर दुर्गा मैया दुआरी आए हों। मया बरसा दे तोर दुर्गा मैया दुआरी आए हों। श्रद्धा के पूजा, श्रद्धा के पूजा मैं जलाए हों। मया बरसा दे, मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी। तोर दुआरी आए हो। दया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हो। दया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हो। माँ, आन दिन मंदिर ले आरती करके आत रहूँ माँ, पूजा करके आत रहूँ, प्यार से आरती ले माँ कहूँ, प्यार से आरती दे देस माँ, आज वो पूजा के थाली ला फेंक देस माँ। पूजा के थाली ला फेंक दे माँ करत हस। कस बेटा, मैं तोला का कहे रहेंव गा? ये दे बर्तन भर में बड़ डहा निकाल के रख दे हूँ बेटा। गुंडी करा मन सबो खाली खाली माड़े हवे। ओ गुंडी करा पानी भर के रखबे कहिके, ते हा धरे पूजा के थारी, चल दे ए मंदिर। कस रे हरामजादा, ए मंदिर के भगवान, हाँ, बिना कमाए पेट माँ! भगवान भर दिही रे, ए भगवान बिना कमाए पेट ला भर दिही रे। वाह माँ, मोर से का गलती होगे माँ, जे में आज मोला मारत हस माँ? मारत हस माँ, तोर से का गलती होय रे हरामजादा? सारी गलती मोर से होय रे बाबू। रात दिन मंदिर मंदिर, पूजा पूजा, भगवान भगवान भगवान, आगी लगे तोर मंदिर अउ भगवान। ए मंदिर के भगवान तोला कथे रे, ते तरिया नहाय जाबे बेटा, तरिया में कबे। माँ मोर टोनही हे, माँ मोर सुधे। माँ। ते बोरिंग पानी भरे जाबे बेटा, बोरिंग में कबे। माँ मोर टोनही, माँ मोर सुधे। ए भगवान कथे रे, ए भगवान कथे रे। नहीं माँ, तरिया नहाय जरूर जाथों माँ, लेकिन वइसा नहीं बोले हों माँ। त ते हा नहीं बोलेस रे हरामखोर, त गाँव में कइसे गोहार परत हे? लइका सालिक बर माँ लाने हे, लइका के माँ हा टोनही हे, सोधे हे। खैर ते मोला टोनही कहे, खैर ते मोला सोधे कहे, लेकिन मैं माँ ला मना डरेंव, मिलथा ला मार डरेंव। कस बेटा, काली ते पढ़े ला सबेरे स्कूल गेव, त मैं तोला का बताय रहेंव गा? ये दे सबेरे स्कूल तुमन जात हो बेटा, तोरे स्कूल के आत ले मैं तुंहर मन बर रांध गढ़ दे रहूं दई। का गुरु को एक दू दिन बनी भूती चलत हवे, का गुरु खेत खार चल दे रहूं, स्कूल ले आके हेर के खा लू, कहे रहेंव का रे? कहे रेस माँ। बने रांधे रहेंव तेला तते तते हेरे अउ खाए अउ बोजे। ओ दे अलमारी में कपड़ा लत्ता मन रख दे हों साले। स्कूल ले आके कपड़ा लत्ता मन ल उतार लू। अलमारी कपड़ा ल हेर के पहन लू। कहे रहेंव का रे? कहे रेस माँ। त बने करे नवा नवा कपड़ा ल अलमारी हेरे अउ पहिने। अइसे तोला का चीज के कमी परस रे हरामखोर? अलमारी में रहिस 50,000 पैसा। पैसा ल ते कहाँ करे रे? नहीं माँ, अलमारी कपड़ा ल पहिने माँ, लेकिन 50,000 रुपया ल नहीं जानो माँ। का कहे? 50,000 रुपया ल नहीं जानो माँ। हाँ, जब अलमारी के नवा नवा कपड़ा ल हेर के पहिन सकथस, ते अलमारी के पैसा नहीं जानो कथस रे दोगला, तो अलमारी पैसा गोड़ा कर हरामखोर, जे पैसा अलमारी निकल के। पैसा निकल के रहतिस रे। मरे, मर मर जाय शरीर। आशा किसला लो मरे, कह गए दास कबीर। अलमारी के 50,000 पैसा कहाँ करे? नहीं जानो माँ, पैसा के जरूरत होतिस माँ, त मैं तोला मांग लेतेंव माँ। ते अलमारी पैसा ते नहीं जानो, नहीं जानो कथस। नहीं माँ। ते अलमारी पैसा गोड़ा कर हरामखोर, जे पैसा निकल के अलमारी टंग, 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 पैसा निकल के रख दिस रे। मैं 50,000 रुपया नहीं जानो माँ। रात ही कमा कमा के ला ला के खवात रहेंव रे दोगला। माँ मैं हा अइसन खाहूँ, ओसने खवात हूँ। माँ मैं हा ये पीहूँ, ओसने पिया। का चीज के कमी करेंव? ते माँ अलमारी पैसा ल हेर रे। कोई चीज के कमी नहीं करेस माँ। का मोला माँ, माँ, माँ लगा, चल घर निकल जा हरामखोर। नहीं। घर से निकल जा बाबू। एक घड़िया दो घड़ी, पुनिया धोकिया। तुलसी चर्चा राम के कटे को। ते घर में एक मिनट नहीं हो दोगला, ये घर निकल जा बाबू। नहीं, माँ। ये घर से निकल जा। ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ, माँ? कहाँ जाबे? हाँ, माँ। कहाँ तू जास, काय करा, तोर से मतलब मोला नहीं है। दाई तोर शरण में आए, माँ तोर शरण में आए, काबर नइ सरकस हो, महूँ आवँव तोर लइका, काबर नइ सरकस माँ, महूँ आवँव तोर लइका, काबर नइ सरकस। माँ। का ते मोला माँ, माँ, माँ लगाथस रे नकडेड़वा? तोर जनम देवइया माँ तो मर के धरती में। नहीं माँ। माँ, तैं अपन आंचल में छुपा ले ना माँ। हाँ, तोला ये आंचल में छुपा के लाग रहा बेंदरा, त मैं तोला आंचल में छुपा। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं है। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा ये मोर नवा नवा कपड़ा लत्ता, आल मारे हेर के पहने हस रे बाबू, ये कपड़ा लत्ता ल उतार रे। नहीं माँ, ये कपड़ा मोर बाबूजी ले हे माँ। बाबूजी ले हे माँ। मेरा कोई नहीं है, ओ, और मेरा कोई नहीं। ये तोर बाप के कमाई के? हैं? ये तोर बाप के कमाई के? कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है। मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं है, और मेरा कोई नहीं। ये कपड़ा देखा तोर बाप के कमाई के। तोर बाप के कमाई के रथे रे नमक हराम, त ये कपड़ा लत्ता ल मैं पहिना देथंव, ये कपड़ा लत्ता म मोर कमाई के। ले देखे बहिनी, अइसन में टूरा घले निकले, अइसन में टूरा नहीं निकले, नहीं निकले, नहीं निकले। उही दिमाग काम करही बहिनी, मोर भाई नेटवा लाल दे हे ते ह। ओ आँखी में डारे बर दे हे तेजाब, ए दोबला के आँखी में डार दूहूँ, धक्का मार के घले निकालहूँ बहिनी, कते कर तो जाही झपई पट ले मरही। मोर बेटा चंदन नौकरी में बिलासपुर शहर गे हे बहिनी, ओ लइका ये घर में आही तहने राज करही राज। ऐसे आऊं मैया तेरी दूरी है दुआरिया, ऐसे आऊं मैया तेरी दूरी है दुआरिया, ऐसे आऊं मैया तेरी दूरी है दुआरिया, ऐसे आऊं मैया तेरी दूरी है दुआरिया। वाह भगवान, वाह माँ, मैं तो का गलती करे हंव माँ, आज मोर हाथ में तैं का डाल देस माँ। आज ये दुनिया ला देख पात रहेंव, आज ये दुनिया ला नहीं देख पात हंव। वाह शेरा वाली माँ, आज बचपन से मैं तोर पूजा पाठ करेंव माँ, आज मोला ये दिन दिखाथस। वाह माँ, वाह जन्म देने वाली माँ, आज तैं दुनिया में रहितेस माँ, तैं मोला बेटा कहिके बुलातेस, अपन आंचल में छुपा लेतेस ना। वाह भगवान, जाव तो जाव कहाँ मालिक, एक मोर लाठी के सहारा, मोर भाई, कहाँ हस मोर भाई? गरीबी के लाखों किस्से, यूं ही गरीबी रुलाती है। भाई तेरी याद आती है, चंदन तेरी याद आती है। आजा भाई, आजा चंदन, तोर भैया बुलात हे मोर भाई, आजा मोर भाई, आजा। दे, तो बुला दे, मिला दे, मिला दे, मिला दे, मेरे भाई से मुझको मिला दे, मिला दे, मिला दे, मिला दे हो रामा, मेरे भाई से मुझको मिला दे। मिला दे, मिला दे, मिला दे, मेरे भाई से मुझको मिला। चंदन! अरे वाह, चलो मैं तो आ गेंव मोर गाँव। अब मोला तो बिलासपुर जाए 5 महीना हो गे। अउ माँ फोन लगाय रिहिसे, बेटा, ते 4 बजे के बस में आ तो जाबे ना, अइसे करके। ये बात तो एक बात हे, मैं तो बोले रहेंव अपन दोस्त ला, भाई, मैं तो 4 बजे के बस में आ जाहूँ, मोला लेगे बर आबे अइसे करके, लेकिन मोर दोस्त तो आय नहीं हे। अउ माँ तो फोन में ये भी बोले रहिसे, बेटा, ते जइसे घर आबे, मैं तोर लिए गरम गरम खाना बना के रखहूँ अइसे करके। अब चलना चाहिए घर की ओर, माँ मोला खाना खाए बर देखत होही। मिला दे, मिला दे, मिला दे हो रामा, मेरे भाई से मुझको मिला दे, मिला दे, मिला दे, मिला दे, मिला दे, मेरे भाई से मुझको मिला दे, मिला दे, मिला दे, मिला दे, मिला दे, मेरे भाई से मुझको मिला दे। अरे, मैं तो आ गेंव घर में, लेकिन घर में तो सुन्ना सुन्ना लगथे। एक बार माँ ला आवाज देके देखना चाहिए। माँ, माँ। बेटा। माँ। बेटा चंदन। हाँ माँ। मैं तो कहत रहेंव मोला वहाँ बिलासपुर शहर में जाके भुला गे कहिके बेटा। वाह माँ, ते कइसे बात करथस माँ? मैं तो तोला बोले रहेंव ना माँ, जइसे मोर काम खतम होही, ओकर बाद में घर आ जाहूँ करके। बेटा चंदन। हाँ माँ। अई त के दिन के बाद छुट्टी निकाल के आथस गा? मैं तो तोला बोले रहेंव ना माँ कि पूरा एक हफ्ता के छुट्टी लेके आहूँ करके। अई वाह, एक हफ्ता के छुट्टी निकाल के आथस बेटा। हाँ माँ। अई कस गा? हाँ माँ। ते शहर में जाके ते मान मर्यादा ला भुला गे का बेटा? मान मर्यादा? अई हाँ बेटा। वइसे का चीज के माँ? या दई का चीज के कथस बेटा चंदन? हाँ माँ। पाँव परे के गा। पाँव परे के? सुनत हस माँ, आज मोला तो जाए 5-5 महीना होगे, आज आके तोर से गला मिले हँव, वही में मोर दिल संतुष्टि होगे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। ये गला मिलई हमर छत्तीसगढ़ के परंपरा नो हे बेटा, ये शहरी फैशन हे बेटा। हाँ माँ। हमर छत्तीसगढ़ में गाँव गौरतरी ला आथे बेटा, सुग्घर अकन पाँव परे के बेटा। सुनत हस माँ? अई हाँ बेटा। मोर से बहुत बड़े गलती होगे माँ, पाँव परत हँव माँ। ले खुश रह बेटा। बेटा चंदन। हाँ माँ। ले दे बैग ला तो मैं तोर बर पानी लात हँव बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। ले दे जा, हाथ गोड़ धो के आ जा बेटा, मैं तहन तोर बर मैं खाना निकालहूँ बेटा। ठीक हे माँ। माँ। अई हाँ बेटा। वइसे घर में एके झन दिखथस माँ, भइया कहाँ हे माँ? बेटा चंदन। हाँ माँ। ये रे तोर भइया ला कथस बेटा। हाँ माँ। कोन जनी ते जब ले बिलासपुर शहर डहन गे हवस बेटा, अइसे तोर भइया ला का होगे ते, मैं ह नइ जानों बेटा। थोरके बेर पेट भर खाथे, कोन जनी कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला एको भाखा नइ बताय बेटा। वाह माँ, ते पेट भर खाथे अइसे बोलथस, पेट भर खाए के बाद तो स्कूल हे जात होही ना माँ। बेटा चंदन। हाँ माँ। स्कूल ले आथे बेटा, अउ कहाँ जाथे, कहाँ घूमथे, तेला मोला नइ बताय बेटा। माँ, तैं बोलथस कहाँ जाथे, कहाँ घूमथे अइसे करके, स्कूल से आत होही, अपन बैग ला रखत होही, अपन यारी दोस्ती मन संग खेलत होही माँ। बेटा चंदन। हाँ माँ। कोन जनी तोर भइया संगवारी मन संग गली डहन गिस होही बेटा, ले रहन दे तोर भइया ही, मैं तोर बर तो खाना निकालत हँव बेटा। सुनत हस ना माँ? अई हाँ बेटा। ते खाना ला भी रोक माँ, जब तक तोर से तो मिल गेंव माँ, आज भइया से भी मिले तो मोर दिल कितना खुशी होतिस माँ। अई त तोर भइया आही तहाने नइ मिल जाबे गा। एक काम कर ना माँ, ते खाना ला निकाल के रख, मैं जात हँव भइया ला खोजे ला। बेटा चंदन। हाँ माँ। ते भइया, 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 भइया दे लगा हस बेटा, त ते अइसे कर बेटा, जा संगत साथी सन कहूँ छू खेले ला भुलाइस होही बेटा, जा तोर भइया ला खोज के लाबे, मैं दोनों झन बर खाना पीना तैयार करके रखत हँव बेटा। ले ठीक हे माँ, मैं जात हँव भइया ला खोजे ला। ले ठीक हे बेटा। भइया, भइया, भइया! ये तो मोर भाई चंदन के आवाज हे। कहाँ मोर भाई चंदन, चंदन? भइया। हाँ भाई। आज अइसे तोला हो का गे भइया? वाह भाई चंदन। जब भी मैं कहीं से आऊँ, भाई अइसे करके मोर से गले मिल लेस भइया, अउ आज मोर चरण में गिरत हस भइया। तुम ना था भाई चंदन। हाँ भइया। मैं माँ के का गलती करूँ मोर भाई? माँ आज मोर आँख में का डालिस भाई? ये दुनिया ला, अउ मोर भाई चंदन। भइया! ये ते का बोलथस भइया? वो माँ जो बचपन से हमन ला छोटे से बड़े करिस, अउ वो माँ के ऊपर ते इल्जाम लगाथस? नहीं भइया, नहीं। नहीं भाई, मोर बात में तोला यकीन नहीं ना मोर भाई। हाँ भइया। एक बार ते माँ ला पूछ ले ना मोर भाई। रुक जा भइया, अगर ये सब चीज बात हे, तोर बात में मैं यकीन करत हूँ, अउ अभी दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही भइया। हाँ भाई। ते यही कर रुक भइया, मैं माँ ला पूछत हूँ। माँ, ए माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई, तोर भैया सालिकराम ला हबराए गा? हाँ माँ, भैया चल तो मिल गे माँ। आई, त तोर भैया कहाँ रिहिस हवे, काकर घर रिहिस हवे गा? वाह माँ, तैं पूछथस कि भैया कहाँ रिहिस अउ काकर घर रिहिस कथे। भैया तो दुआर में बइठ के रोवत हे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। वो हमरे गली डहन दुआरी में रोवत हे गा? हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। ये दे तोर भैया गली डहन निकले रिहिस हवे बेटा। का जो संगत साथी में यारी दोस्ती में झगड़ा लड़ाई मारपीट होइन होही बेटा, तभी तोर भैया आके रोवत हवे। ले रहन दे, तोर भैया ल रोवन दे, चुप्पे होही त खा ल देबो बेटा, मैं तो बस खाना निकालत हूँ बेटा। माँ, तैं कइसे बात करथस माँ? वो भी तो तोर बेटा हरे ना माँ, ये तो तोर हक बनथे माँ कि रहा तो बेटा बहिरी में बइठ के रोवत हे, एक बार जाके तो पूछ लेव कि बेटा रोत काबर हस करके। बेटा चंदन। हाँ माँ। ये दे मैं ह जानथंव त जाके पूछथंव कि नइ पूछथंव गा? कोन जाने दे मैं तो भीतरी डहन किंदिर किंदिर काम बुता में भुला हों बेटा। कति जान तोर भैया आके रोवत हे तेला मैं नइ जानों बेटा। ले ना तोर भैया चुप हे त खा ल देबो नहीं गा। वाह माँ, तैं बोलथस कि भैया चुप होही ओकर बाद खाय ल देबो अइसे करके। माँ, वो भी तोर बेटा हे माँ, ओकरो भी थोड़ा बहुत ख्याल रख ले कर माँ। माँ। आई हाँ बेटा। मोला प्यास लगत हे माँ, मोला पानी पिला दे तो माँ। बेटा साली। हाँ माँ। तोला प्यास लगत हे बेटा? हाँ माँ। त तैं पानी पीबे बेटा? हाँ माँ। आई त ई करा साड़े रा साली, मैं तोर पानी लाथों बेटा। हाँ माँ। बेटा साली। हाँ माँ। आई ये दे पानी बेटा। दे दे माँ। ये दे पानी रे। दे दे माँ। दे दे माँ। तोला मैं पर देहूँ रे हरामखोर। ये बर्तन भांड़ा मांजे रथे बेटा, त तात रांध के मैं तोला खाय ल देथंव। ये पानी ला घर में गुंडी में गगरा में भर रथे बाबू, ए लोटा भर के मैं तोला गगरी भर ला पिलाथंव। मैं का तोला पानी देहूँ रे, चाहे ते छक ला नारी ला काट के बाबू, ए लोटा भर मोला खून भी देबे ना, तले तोला पानी। वाह माँ वाह, आज पता चलिस कि आज बड़े भैया रोत काबर हे। माँ, अइसे भैया से आज का गलती होइस ते मोला मारत हस माँ? बेटा चंदन। हाँ माँ। ते का गलती होइस मारत हे कथस बेटा? मोर एको तियारा ले नइ सुने, गली डहन गे हवे कहाँ ले तो रोवत धोवत घर में आथे। माँ, मोला प्यास लगत हे। एक कमचोट्टा ल मैं पानी देहूँ रे। माँ, तैं बोलथस, ये तो तोर हक बनथे ना माँ। हम कहीं से भी आबो, माँ, मोला प्यास लगत हे, तो पानी देबे माँ। माँ, मोला भूख लगत हे, तो खाना देबे माँ। अब वो छोटे से गिलास के पानी बर भैया ला मारत हस माँ। बेटा चंदन। हाँ माँ। तैं सहज गोठियाथे बेटा। माँ, मोला प्यास लगत हे, पानी देबे। माँ, मोला भूख लगत हे, खाय ल देबे। नानचुन दिखत हे एक बीता पेट बेटा। ए पेट ला भरे बर आदमी ला कई नाना गति के कई कर्म करे लगथे, तब एक बीता पेट ह भरथे बाबू, एक बीता पेट ह फोकट में नइ भरे। माँ, ये दिन भी बात ला तो याद कर माँ, जे दिन हमर का पहिने बर कपड़ा नहीं, पहने बर चप्पल नहीं, अउ आज ये जो कुछ भी हे, ये पूरा भैया की वजह से हे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। अतिक बात ला मोला तेहा मत बता बेटा, ए सारी चीज करत हों, मैं ह तोर बर करत हों बेटा। वाह माँ, तैं बोलथस ये सारी चीज करत हों मोर बर अइसे करके। तोर बर करत हों बेटा। तो ये घर में तो भैया के भी हक हे ना माँ। बेटा चंदन। हाँ माँ। झन भैया, भैया, भैया लगाहस बेटा। त मैं ह मरथों तोर बर, त तैं दोगला बर मरथस। हाँ माँ, हाँ, तैं मरस मोर बर अउ मैं मरों मोर भैया बर। आज पता चलिस माँ, आज पता चलिस। ये धन दौलत, महल अटारी, पइसा कौड़ी के जरूरत हे ना तोला, वही चीज के लिए आज तैं भैया ऊपर हाथ उठाथस माँ, हाथ। त तेहा नौकरी में लग गे हों कहिके मोर कर थरमर थरमर अपन टिरकू गुला देखाबे रे। अइसन थरमर थरमर करे म काम नइ करे बाबू, जिंदगी में काथ नइ दे, साथ नइ दे। कभी बड़े पौधा ल देखे हस रे? ओ बड़े पौधा ल लपकाबे, रट ले टूटथे रे बाबू। नानचुन पौधा ल झुका के देखबे, जइसे झुकथे, फेर खड़े हो जाथे बाबू। आदमी ला जिंदगी जीना हे, झुक के जिंदगी जीना हे बाबू। नने टन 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 करे म काम नइ दे। नहीं माँ, आज पता चलिस कि आज ये तोर चरित्र, ये तोर चरित्रहीन आज होथे का? आज तैं ये धन दौलत पइसा के लिए आज ये हर चीज करत हस माँ। ये कपड़ा, ये कपड़ा भी तो तोर पइसा के ना माँ। ये जूता, ये जूता भी तो तोर पइसा के ना माँ। अब मैं ह मरों तोर जिंदगी, तोर भविष्य बर, त तेकर बर मरथस रे। वाह माँ, तैं बोलथस मोर जिंदगी अउ भविष्य, जिंदगी भविष्य तो वही दिन बन गे रिहिस माँ, जे दिन मोर नौकरी लगिस। बेटा चंदन, ये ते नौकरी नौकरी लागी त मोर भविष्य बन गे कथस बेटा। तोर गलत सोच हे बेटा। नौकरी में 4 साल रबे, 5 साल रबे, 10 साल रबे, 15 साल रबे, 20 साल रबे, उहाँ रिटायर होबे त का करबे बेटा? इही धन संपत्ति, इही जायदाद तोर जिंदगी बर काम दिही बेटा। मोर दिल कथे, कई डाले बने बहू बिहा के लाबो, बहू सन लोग लइका सन एक घर में तुम राज करहू बेटा, राज। वाह माँ, तैं बोलथस कि मोर शादी करके ये घर में मोला राज कराबे। मोला ये घर में राज नहीं करना है माँ। अगर सिर्फ चाहिए तो मोर भैया, भैया, भैया। और ये कपड़ा, ये जूता, ये सब तोर पैसा के ना माँ। तो ये कपड़ा, ये जूता, ये मोला कुछ नहीं चाहिए माँ, कुछ नहीं चाहिए। वाह बेटा चंदन, वाह, तेहा नौकरी में लग गे हस बाबू। बने बने पहना ओढ़ो तोर सस कपड़ा, ते कपड़ा ल हेर के फेंकथस रे। माँ, ये कपड़ा तो तोर पैसा के ना माँ, तो वो कपड़ा ला मैं अपन तन में रख के का करूँ माँ? और वो 5 महीना के 50,000, वो पैसा भी तो तोर हे ना माँ। तो ये 50,000 मिले हवे रे? ये पैसा रख के मैं का करूँ माँ ये ला? वाह बेटा वाह, त 5-5 महीना के 50-50 हजार तोला पैसा मिले हे, ते पैसा ला फेंकथस रे? ए पैसा कीमत ला जानथस बाबू? एकर पैसा कीमत ला तेहा का जानबे, फालतू नौकरी में लग गे हस ते। नौकरी के पैसा हे रे बाबू, ए गांव देहात के हमर गरीब आदमी मन ल पूछ, ये पैसा बर जाथे कोई दिल्ली, कोई जाथे मुंबई, कोई जाथे हैदराबाद, कोई जाथे आंध्रा बाबू। उहाँ जाके नाना गति कई ठोकर नाला खाथे, कई गारी सरापा सुनथे रे बाबू, तबे पैसा कहीं जाके मिलथे। फोकट के तरह फुसका के नौकरी में लगे हस, ते पैसा में त पैसा फेंकथस रे। वाह माँ वाह, आज का होइस? हालांकि तोर कोख से जनम लेव, लेकिन आज मोर दिल ऐसे करथे कि तोर गला। ते मोर गला घोंटबे रे, मोर टेटवा धरबे रे, हरामखोर। ते मोर घेंच ला मुरकेट के मोला मारबे रे। नाव नाव मैं तोर कोख में राखे हों रे बाबू, सात धार के गोरस ला पियाएंव। ना चुरे ते बड़े जन बड़ा ताज मोर नारी धरबे रे। लकड़ी जल जल कोयला भयो, कोयला जल भयो राख। तय भागी लैसी जली, कोयला भयो नारा। ते का मोर करा फस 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 रोके डरवाथस रे? का मोला ते माँ माँ लगा हस? तोर जनम देवत माँ तो मर के धरती में बोजा गे चंडाल। हरामखोर। ते हा, ए लोटा। हाँ, ए लोटा के लायक ते हस रे। ए फुल कांस के लोटा हे बाबू, एकर लायक ते हा नहीं हस। ये दे। ए हा, ए कोपरी ला धर। अबे घर ते निकल जा बाबू। ये दुनिया में जाके भीख मांग के खाबे, फेर ए घर में जीवन में कभी मत आबे। कान खोल के सुन ले रे नमक हराम, अगर ए घर में ते दोबारा आबे रे बाबू, तोर मरे माँ के मांस ला खाबे ना, तब ए घर में ते दोबारा आबे। मेरी बाग की चिड़िया सुन, मेरे भोले भैया सुन, करम गति ताले ना चले, करम गति ताले ना चले। ओ मेरी बाग की चिड़िया सुन, मेरे भोले भैया सुन, करम गति ताले ना चले, करम गति ताले ना चले। वाह माँ, आज ते मोर का कसम दे देस माँ। जे माँ के मैं चेहरा नहीं देखे हों, आज ते वो माँ के मोर कसम दे देस। नहीं माँ। भाई चंदन। हाँ भैया। ये तो मोर करम हे भाई। ये करम के भुगतना ना मोला भुगतना हे भाई। तैं मोर सन दर दर का भटकबे भाई। तैं घर वापस चले जा भाई। भैया, ते कैसे बात करथस भैया? बचपन से तोर साथ खेलना कूदना, साथ में स्कूल जाना, अउ आज ते बोलथस कि वापस घर चल दे करके। वाह भाई चंदन। हाँ भैया। तैं तो बचपन के माँ के ममता पात भाई। हाँ भैया। तोला माँ के याद बहुत सताही भाई। तैं वापस चले जा मोर भाई। नहीं भैया, आज से मोला अपन लाठी के सहारा बना ले भैया। मोर मयारू भाई, मान ले ला रे। अरे मोर हीरा भाई, मान ले ला रे। तोर बर छोड़े घर परिवार रे, भाई मोला ले जा ना रे। तोर बर छोड़े घर परिवार रे, भाई मोला ले जा ना रे। जीवन के खेल पुराना, हाँ हाँ गा भैया, जीवन के खेल पुराना। हो, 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 हो। आ, आ, आ। भीख देहु धर्मी दयालो, दुखिया पसारे हाथ गा। सब बर अंजोर मोर बर, सबर दीन रात गा। भीख देहु धर्मी दयालु, दुखिया पसारे हाथ गा। सब बर अंजोर मोर बर, सबर दीन रात गा। भीख देहु धर्मी दयालु, अंधरा पखारे हाथ गा। सब बर अंजोर मोर बर, सबर दीन रात गा। आँखी मोर दिखतिस भैया, मरत ले कमात हों गा। जागर मोर चलतिस दीदी, जियत ले कमात हों। आँखी मोर दिखतिस भैया, मरत ले कमात हों गा। जागर मोर चलतिस बहिनी, जियत ले कमात हों गा। एकर अंगना ओकर डेरौठी, काबर हमन जातेन गा। एकर अंगना ओकर दुआरी, काबर हमन जातेन गा। भीख देहु धर्मी दयालु, दुखिया पसारे हाथ गा। सबे बर अंजोर मोर बर, सबर दीन रात गा। सबे बर अंजोर मोर बर, सबर दीन। मैं तो गरीब के बेटा आवंव ओ दाई, मैं तो गरीब के बेटा आवंव। मैं तो गरीब के बेटा आवंव ओ दाई, मैं तो गरीब के बेटा आवंव ना। अरे मन तेरा कोई नहीं साथी रे, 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 अरे मन तेरा। भाई चंदन। हाँ भैया। अब जाबो ते जाबो कहाँ मोर भाई? वाह भैया, अभी तोर छोटे भाई हवे भैया। तोर छोटे भाई के रहत ले चिंता मत कर भैया। हाँ। वो सामने माता रानी के मंदिर दिखत हे, वहाँ जाके रह लेबो भैया, लेकिन वो घर में नहीं जान भैया। नहीं जान भाई। हाँ भैया। चल भाई। भाई चंदन। हाँ भैया। मोला प्यास लगत हे मोर भाई। हाँ भैया, ये कैसे बात बोलत हस भैया? मैं तोला बीच जंगल में छोड़ के कहाँ पानी बर जाऊँ भैया? भाई चंदन। हाँ भैया। मोला एक गिलास पानी पिला दे ना मोर भाई। हाँ भैया, तैं तो माँ ला एक लोटा पानी मांगेस भैया, हाँ, वो लोटा भर पानी के जगह में एक लोटा खून पिया दिस भैया, लेकिन एक बूंद पानी नहीं दिस भैया। नहीं दिस। अब मैं तोला बीच जंगल में अकेला छोड़ के मैं कहाँ पानी बर जाऊँ भैया? वाह भाई चंदन, मोर गला सूखे जाथे भाई चंदन। पानी, भाई पानी, चंदन पानी, पानी। भैया! बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। वाह शेरों वाली माँ, आज हमर से अइसे का गलती होगे माँ, जेमे हमन ला ये दिन दिखात हस माँ। आज मोर भाई ला मोर घर वापस भेज दे माँ। तोला मोला अरे सब ला जाना हे, अरे जाए के तो दस बहाना हे, अरे जाए के तो दस बहाना हे। वाह शेरों वाली माँ, आज हमर से अइसे का गलती होगे माँ? एक झन मोर लाठी के सहारा मोर बड़े भाई, अउ आज ओला भी मोर से छीन लेस माँ। अगर मोर भाई ला मोर घर वापस नहीं भेजबे माँ, तो मैं तोर चरण में अपन सिर पटक पटक के जा दे। आजा, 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 आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ। जय हो। आजा, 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 आजा माँ, आजा माँ, आजा माँ, तुझे कब से पुकारे तेरा नाम। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा नाम। आजा माँ शेरों वाली। वारूँ तुझ पे मैं पूजा की थाल, वारूँ तुझ पे पूजा की थाल। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल। आजा माँ शेरों वाली। ए माँ शेरों वाली, आजा बहरों वाली। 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 बेटा साली, उठ जा बेटा, उठ जा। अपन आँखी खोल, अब ये दुनिया ला देख। आज तोर पूजा पाठ भक्ति भाव से बहुत प्रसन्न हों बेटा। अपन आँखी खोल, अब ये दुनिया ला देख। बोल शेरा वाली मैया की। जय हो। वाह माँ। हाँ बेटा। का ए दुनिया ला देख सकथों माँ? हाँ बेटा, ते ए दुनिया ला देख सकथस बेटा। माँ, ए दुनिया ला देखे के पहिली मोर भाई चंदन ला देखना चाहत हों माँ। ठीक हे बेटा, ते अपन छोटे भाई चंदन अउ पूरा दुनिया ला देख सकथस बेटा। एवमस्तु, एवमस्तु, एवमस्तु। भाई चंदन, ए भाई चंदन, कहाँ हस मोर भाई? भाई चंदन! वाह भाई, आज ते का करे जात हस मोर भाई? आज तोर हाथ जल जातिस मोर भाई। भैया, हाँ मोर भाई। पूजा ला काबर तोड़ देस भैया? वाह भाई। हाँ भैया। सुनत हस चंदन? हाँ भैया। तोर पूजा पाठ में कोई कमी नहीं हे मोर भाई। आज रात माता रानी आज वो साक्षात दर्शन दिस भाई। वाह भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज ये दुनिया ला, आज छोटे भाई ला मैं देख सकत हूँ मोर भाई। वाह भैया। हाँ ये तो सब शेरा वाली माता रानी की कृपा है भैया। हाँ भाई। जो आज ये दुनिया अउ अपन छोटे भाई ला देख सकत हस भैया। हाँ भाई। सुनत हस भैया? हाँ भाई। बाबूजी का बोले रहिसे, कोई भी काम करे से पहिली माता रानी के पूजा अर्चना कर लेना करके। चल भैया, आज माता रानी के पूजा अर्चना कर लेबो भैया। चल भाई। चल भैया। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा नाम, आजा माँ शेरों वाली। कब से पुकारे तेरा नाम, आजा माँ मेहरों वाली। ले देखे बहिनी, मोर लइका चंदन का मोर घेंच ला मुरकाथे वो, मोर टेटवा ल धरही बहिनी। ओ लइका ला ओ टूरा सन जाय बर सदा रिसावे बहिनी। गिसे ते जान दे, जान दे, जान दे। के दिन ले ओ दोबला सन पाछू पाछू घूमही, जे दिन में भूख दुख मरही, तब ओ घर में खुद दे आही बहिनी। अउ ओ हरामखोर ला मैं कमा कमा खाथंव, खवाथंव वो। ओ लइका के मैं सेवा बजाथंव बहिनी। ओ लइका घर में रिहिस हवे, त मोला गरू, गरू, गरू लगत रिहिस बहिनी। सालिग्राम ते घर ले बने निकलिस हवे, त मोला बने हरू, हरू, हरू लागत। तेकर ले का करबे तहीं? हमर का सियान दे गे हवे रायपुर। बांच के हाथे 7-8 महीना हो जाथे बहिनी। कोन जानी मोरो ह सुरता उरता करथे के नहीं करे ते? ना फोन लगा, ना कहीं, ना सुन, ना संदेसिया। काली के अवैया जोड़ी, ऐ काली के अवैया धानी, आज ले नइ आवत हे, तोला का होगे? रस्ता देखत हंव का, तोला भूखा गे। रस्ता देखत हंव। काली के अवैया धानी, काली के अवैया जोड़ी, आज ले नइ आवत हे, तोला का होगे? रस्ता देखत हंव का, तोला भूखा गे। रस्ता देखत हंव मैं आज, तोला का होगे? रस्ता देखत हंव आज, तोला भूखा गे। रस्ता देखत हंव। कइसे करे हो? मैं सोचे रहेंव रायपुर से 2-4 दिन में घर वापस जाहूं करके, लेकिन महीना, 2 महीना, 4 महीना भर जाथे। अउ घर ती लोग लइका के याद बहुत ज्यादा सताथे, लेकिन जल्दी जाहूं करके सोचत हंव संगवारी हो, रास्ता में बस भी नजर नहीं आथे। अब लगथे मोला शॉर्टकट पैदल ही चलना पड़ही। अइसे भी अकेले हंव, यदि कुछ गीत गुनगुनात जाहूं, आसानी से अपन घर जल्दी पहुंच सकत हंव। अब चलना चाही मोला कुछ गीत गुनगुनात। सावन आया बादल छाए, सावन आया बादल छाए, बुलबुल चहके फूल खिले, आने वाले कब आए हैं, आने वाले कब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? घर में हस वो शांति। आई, ले देख, ले देखे बहिनी, हमर का लइका मन के बाबू एती आगे का। अरे वाह, खुशी रहो शांति, खुशी रहो। पाँव परत हंव। हाँ। अइसा बने बने अउ रायपुर डहर गे रहे होते ना। रायपुर में बने रहा, गिनहा रहा हमर महारानी लक्ष्मी बाई। ये लोटा के पानी ल काबर दे हस ओ? अरे भाई, कम से कम पैर धन तो कर बाद रायपुर के बारे में पूछबे। पहले बैग अंदर रख। अब पूछ रहा भाई, का बात पूछ रहा है? अइसा बने बने रायपुर गे रहे होते डहर वो। रायपुर के बात लगे है शांति। हाँ? भले लेट लतीफ जइसन भी होय, लेकिन रायपुर काम बिल्कुल बढ़िया हो। आई, रायपुर के काम सब बने तभे कथस सियान। हाँ। ते हमर मन के सुरता उरता करो कि नहीं करो तो? ना फोन लगाओ, ना कहीं, ना सुन, ना संदेश हो। अरे, तुंहर मन के सुरता ल कथे शांति। हाँ? खास करके तोर सुरता ला दिन रात करों, लेकिन का करबे, जल्दबाजी बहुत लगा पाए। मरे लागे ते कले आते शर्मा हो, गोठिया चला भुला हो सियान। ले मैं तोर बर चाय बनात हंव, चाय पियत गोठियाबो। ए शांति, ते मोर आदत ल जानत हस शांति। काबर कि मैं साले के बेटा चंदन के साथ बैठ के चाय पानी पीथंव ना, त कहीं मोर दिल ठंडा लगथे। आई, त लोग लइका मन ह नहाइन हवे, खाइन हवे, लइका मन पढ़े ले स्कूल गिन हवे दाई। लइका मन घर में रथे त संगरा बैठ के उठथन बैठथन दाई। लइका मन स्कूल गे रहे। लइका मन पढ़े ले स्कूल गे हवे। एक काम कर तो शांति, स्कूल से आवत हंव ओकर बाद चाय पानी पियत रहूं मैं। आई, त स्कूल में गुरुजी पढ़ात लिखात हे, तुमन कहाँ जाहू? हाँ। मैं अइसे कहत रहेंव सियान। अच्छा। ये दे रायपुर ले तुमन कति जान के निकले हो, कति जान के नहीं निकले हो दाई। हाँ। मैं घर में भात ला रांधे हंव, साग ला नहीं रांध पाऊं। त मैं अइसे करथंव, तोर बर आमा चटनी सन में भात हे, तुले खात खात गोठियाबो। ए शांति, अति के जिद ले पर जिद काबर करत हस शांति? काबर कि लइका मन ला देखे बर जी ह बिल्कुल टुकुर टुकुर लगे हे। एक काम करथंव शांति, गुरुजी ला छुट्टी करवा के लइका मन ला साथ में लात हंव, ओकर बाद माय पिला बैठबो एक साथ खाना खा लेबो। ले टाटा, ये दे तुमन स्कूल डहर जाबो, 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 जाबो के लगा हो सियान। जाबो कथो तुमन चल देव दे, तुंहर आत ले मैं सब्बो साग भात ला रांध गढ़ के रखे रहूं। ले ठीक शांति, जल्दी लइका मन लावत हंव। ले जल्दी आ जाहू। हाँ। बोलत हे तइसे लगथे। गुरुजी शायद बच्चा मन के क्लास लेवत हे तइसे लगत हे। ये तो डायरेक्ट क्लास अंदर जाओ तो गुरुजी ला भी डिस्टर्ब हो सकत हे अउ साथ साथ बच्चा मन ला भी डिस्टर्ब हो सकत हे। लगथे मोला हँसी आवत हे बड़े। साहू गुरुजी, हाँ बच्चे। अरे कोन हो अमिला जी? अरे नमस्कार। वाह, नमस्कार गुरुजी, नमस्कार जी। नमस्कार भैया, नमस्कार। आओ भीतरी राम बैठो भाई। हाँ, मैं सोचे गुरुजी, रायपुर गे रहेंव, चलो घूमे, गुरुजी के साथ मुलाकात हो जाए अउ मोर साली के बेटा चंदन के साथ मुलाकात हो जाए, उही बहाना हो गुरुजी। अच्छा, बात तो बढ़िया हे अमिला जी। हाँ। आप रायपुर गे रहे, उही दिन ले ए डाहन स्कूल में घुस के मुलाकात करे बर। अच्छा। बढ़िया बात हे। हाँ। फेर एक बात, इही बात ला मैं आपसे पूछे रहेंव भाई। अइसे कोन से बात ला गुरुजी? अरे कम से कम आप तो रायपुर चल देव। हाँ। खैर कोई बात नहीं, पर आपके यहाँ साली के चंदन कइसे 2 दिन होगे स्कूल नहीं आथे कहिके, ये बात ला आपसे पूछे रहेंव भाई मैं तो। 2 दिन तक स्कूल नहीं आए, मोला पूछे रहेव। हाँ भाई। लेकिन जो बात करत हो साहू गुरुजी, ये बात मोला बिल्कुल समझ में नहीं आथे गुरुजी। अरे, मैं पता करेंव ना, आपके, हाँ, लइका मन कोनो तबीयत खराब होही का, कहीं, अच्छा, होही का, ते बात ला वहाँ पता चलिस भैया। हाँ, अइसे का बात के पता चलिस? स्कूल के अउ छोटे लइका मन ला भेजे रहेंव, जाव तो रे बेटा हो। हाँ। साली के चंदन कइसे होगे, 2 दिन ले स्कूल नहीं आथे कहिके ना। अच्छा। तो वहाँ जाके पता चलिस अमिला जी, हाँ। कि आपके यहाँ जो साली के जो मौसी माँ ला हो ना, नया माँ, हाँ। ओहर दोनों लइका ला घर ले मारपीट के बाहर कर दे। गुरुजी, आप कइसे बात करथो गुरुजी? हाँ। आप ये बात ला बोलत हो गुरुजी, ओ बात ला सुन के मोर दिल गवाह नहीं देथे गुरुजी। काबर के सुनत हो गुरुजी, ओ तो मोर रहिते अपन सगे बेटा जइसे दर्जा दिस गुरुजी। अउ यहाँ तक इतना मया दुलार प्रेम करे जेकर कोनो हद नहीं रहय। आप मन कथो मोर के बेटा ला मारपीट के घर से बेघर कर दिस कहिके गुरुजी। अइसन कभी नहीं हो सके गुरुजी, ये केवल झूठ हो सकथे गुरुजी। आप तो जानत हो ना अमिला जी। हाँ। बच्चा मन ना, छोटे छोटे मन कभी झूठ नहीं बोले। हाँ। जब मैं लइका मन ला भेजेंव ना, हाँ। तब हमला पता चलिस। हाँ। अउ लइका मन कभी झूठ नहीं बोल सके। जब अइसे बात हे गुरुजी, हाँ। जब तक मैं सच्चाई के बारे में तो पता नहीं लगाहूँ गुरुजी, बिल्कुल भाई। तब तक मैं चैन के सांस नहीं लेहूँ गुरुजी। ठीक हे, मैं तत्काल घर निकलत हों गुरुजी। बच्चा मन ला खोजे के प्रयास करो। हाँ। हाँ। सावन की झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन की झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। घर में हस वो शांति। आई, त तुमन कइसे के जनाथो लोग लइका मन तो? कइसे अभी तक लोग लइका मन घर नहीं पहुँचे रहो? आई, त लोग लइका मन कहाँ घर में हवे तई? लोग लइका मन तो मोर आघू आघू ने, अभी तक कइसे नहीं पहुँचे रहो? आई, त दे लोग लइका मन आघू आघू ने हवे कथस सियान। हाँ। त लइका मन संगवारी संगवारी आत कात का हाथ खेले भूलो दे। अच्छा। ले टाल लोग लइका मन आई वो, मैं भात सक सब पुला राडर में तो भात हेर थो। शांति, सबसे पहले शांति। जेन बात मैं बोले बर जात हों शांति, ओ बात के मोला सर्वप्रथम जवाब चाहिए। ओकर बाद आराम से बैठ के भात साग खात रहिबे, ओकर से मोला कोई मतलब नहीं हे। तोला मैं ये पूछथों शांति, का मोर साली के बेटा अउ चंदन ला स्कूल भेजे कि नहीं भेजे, ओकर जवाब चाहिए। हाँ, लोग लइका मन मैं नहा खवा के पढ़े ले स्कूल भेजे हंव सियान। हाँ। लोग लइका मन नहाइन हवे, खाइन हवे। अच्छा। लइका मन स्कूल गे हवे। लइका मन स्कूल गे रहे। लइका मन स्कूल गे हवे। साहू गुरुजी कथे शांति कि अमिला भैया तोर लोग लइका मन 2 दिन तक स्कूल नइ आहे करके हे, अउ ते कथस स्कूल भेजों कहिके, अंततः काकर बात ला मानों मैं? आई तो साहू गुरुजी कइसे अलकरहा गोठियाथे वो? हाँ। मैं हर रोज के लइका मन ला नहा खवा के पढ़े ल भेजत हूँ स्कूल दई। अच्छा। तो मास्टर कइसे बोलथे भाई? तोर कहे का मतलब मास्टर मन पूरा झूठ बोलथे, अउ ते बहुत बड़े सत्य बोलथस। आज सालिक के बाबूजी दोनों के बीच में एक सपना, सपना, सपना। का सालिक के बाबूजी दोनों के बीच में एक सपना देखत हस दोस्ती? त तेहा गुरुजी के बात में आके मोर रटारट मारथस वो। हाँ। अउ मेहा तोला कथूं दई। अच्छा। तोला ते दिमाग नहीं हे। दिमाग बता। तोला ते अक्कल नहीं हे। चल अक्कल बता। जब तक ये लोग लइका मन घर में रही सियान, अच्छा। तब तक ये लोग लइका माँ बाप के लोग लइका। ओकर बाद काकर लइका हे? घर ले कहूँ लइका मन नहा खा के पढ़े ले स्कूल में चल दी। अच्छा। माँ बाप के नो हे। हाँ। वो गुरुजी के लइका हे। हाँ। वो साहू गुरुजी जानी लइका मन ला। कहाँ? अरे दुष्टिन, आखिर ये घर में तोला अंततः लायो ते लायो काबर रे दुष्टिन? दिन रात 24 घंटा तोर लोग लइका कइसे गुरुजी मन ठेका हे, ठेका, ठेका। कइसे गुरुजी मन ला ठेकेदार बना हस रे दुष्टिन? ले, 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 देखे बहिनी, हाँ। मोर घर में काम बुता नहीं हे। अरे, काम बुता मैं घर के सारी काम बुता ला छोड़ दूँ। हाँ। अब एक लइका मन ला छरा बांधे बांधे घूमहूँ। नहीं, अरे दुष्टिन, जे बात के आखिर मोला डर रहिस, ओही बात ला सामने लाथस रे दुष्टिन। जे दिन मैं रायपुर गेंव, वो दिन तोला कानो कोन बोले रहे दुष्टिन? बोले हों कि देख शांति, मोर हीरा जइसे दोनों बेटा ले इतना मया दुलार प्रेम करत रबे, ताकि मोर बेटा ला अइसे लगे कि बाबूजी हमेशा घर में हे अइसे लगे। अउ जात जात तोला एक लाइन में अउ बोल के गेंव रे दुष्टिन, यदि मोर साली के बेटा ला जरूरत पड़ही, अपन मया कचरा में बांधे रबे कहे, मया कचरा में। अउ आज उल्टा जवाब देथस रे दुष्टिन। का ते लइका, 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 मोला लइका चाहिए, मतलब लइका चाहिए। का मैं तोर लइका के ठेका ले हों? जब मोर लोग लइका के ठेका नहीं ले हस रे दुष्टिन, अइसे नारी के लिए घर में कोई जगह नहीं, हमेशा के लिए घर से नाव दो, घर से नाव दो। मोर नजर से हट जा रे दुष्टिन। का ते लइका, लइका, हाँ, मोला लइका चाहिए, मतलब लइका चाहिए। लइका लगा हंसू। हाँ। तोला लइका चाहिए ना? लइका चाहिए। तोला लइका चाहिए, तो लइका खोज। मोला लइका नहीं चाहिए। लेकिन सुन रे दुष्टिन, जे दिन यदि मोर साले के बेटा मिल जाही ना, वो दिन बताहूँ कि तोर का, लेकिन लइका तो मिल जाय रे दुष्टिन, वही दिन बताहूँ कि तोर का दुर्गति ल करहूँ, का दुर्दशा ल करहूँ, लेकिन लइका तो मिल जाय रे दुष्टिन। लेकिन वाह शेरवाली माँ, जे बेटा तोर बचपन ला पूजा पाठ करिस माँ, यहाँ तक काम बुता ला भूल जाय, यहाँ तक स्कूल जाय ला भूल जाय, लेकिन तोर दुआरी में आके पूजा करे नइ भूलिस शेरवाली माँ। अरे आज हमर साली के बेटा ला पूजा के बदला ये सजा दे माँ, तोला तो जगत जलनही कथे माँ। पूरा संसार विश्वास करके 9 दिन ले नवरात्रि मनाथे शेरवाली माँ, यहाँ तक जोत जवारा जलाथे। लेकिन आज ये अबला बाप के पुकार हे, कान खोल के सुन ले शेरवाली माँ। यदि मोर साली के बेटा कोई सही सलामत नहीं मिलिस शेरवाली माँ, संसार में नवरात्रि मनाना तो दूर, तोर नाम लेना बंद हो जाय। अउ अपन यदि लाज बचाना चाहथस शेरवाली माँ, मोर बिछड़े बेटा ला मोर से मिला दे शेरवाली माँ। लेकिन वाह परमात्मा, आज मोर अभागा बेटा ला खोजों ते खोजों कहाँ? एक बार पुकार के देख तो, हो सके माँ शेरवाली मोर बिछड़े बेटा ला मोर से मिला दे, एक बार बस से पुकार के देख तो। तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, तुझ तान तुझ पर ए जिंदगानियां। तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पर ए जिंदगानियां। आजा बेटा साले। ऐ मेरे बेटा लौट के आजा। आजा बेटा साले। बिन तेरे जिंदगी अधूरा है। आजा बे बेटा साले। मेरे बेटा लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरा है। माँ, हो माँ, माँ, हो माँ। पास बुलाती है, मुझको रुलाती है, पास बुलाती है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। कितनी रुलाती है, मुझको सताती है, कितनी सताती है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ। आखिर खोजों ते खोजों कहाँ? वाह, शेरवाली माँ। जो भी सजा देना रहिस हे परमात्मा, ये अबला बाप ला देना रहिस। यदि मोला पहले साथ म ज्ञान देतिस परमात्मा, कि बेटी बेटा मा मोर से महतारी ला अत्याचार होथे, दुराचार होथे। बोल के दोबारा मोर से महतारी नहीं ला रहते हो, लेकिन मोर से महतारी ला के गुनाह मैं करे हंव, अउ मोर गुनाह मोर बेटा ला दे हे। यदि पहले से आत्मज्ञान रहतिस परमात्मा, शास्त्र कथे कि आदमी ला जीवन में आत्महत्या करना पाप माने गे हे। यदि मोला मजबूर करबे परमात्मा, अपने बेटा खातिर अपने आप ला आत्महत्या कर लेहूं। रामचरितमानस में लिखे हे, एक दिन राजा दशरथ ला भी अपन बेटा राम के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्यागे ल पड़ गे। का आज मोला अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्यागे ल पड़े? यदि तोर यही इच्छा परमात्मा, जब तक मोर बेटा ले नहीं मिलाबे परमात्मा, ये जगह अपन जान दे बर तैयार हंव। लेकिन एक बार पुकार के देखत हंव, हो सके मोर बेटा आवाज ला सुन के आ जाए। कहाँ हस बेटा चंदन साले, बेटा चंदन, बेटा चंदन, बेटा चंदन साले। वाह बेटा चंदन, वाह बेटा, आज अपन अभागा बाबूजी ला छोड़ के कहाँ चल दे रहा बेटा चंदन? वाह बाबूजी, कैसे बात करथो बाबूजी? हाँ। छोड़ के तो आप गे रहे हो ना बाबूजी। छोड़ के जरूर गे रहे हो बेटा चंदन। हाँ बाबूजी। लेकिन ऐसे का दुख पड़िस बेटा, घर ला छोड़ के दर दर बन बन भटके के जरूरत पड़ गे बेटा। बता बेटा, तोर बाबूजी आ गे, बता दे बेटा। बाबूजी, हाँ। वो सब चीज तो मोला पता नहीं है बाबूजी। हाँ। आज तो मोर नौकरी लगिस बिलासपुर में बाबूजी। का नौकरी लग गे तोर? हाँ बाबूजी। जब नौकरी लगे के बावजूद आज ये दिन देखे ला मिलत हे बेटा। बाबूजी, हाँ। आज तो मोर नौकरी लगिस, मैं तो अपन नौकरी में चले गेंव बाबूजी। हाँ। लेकिन घर में ऐसे का घटना, ऐसे का कांड घटिस, ये सब चीज तो मोला पता नहीं है बाबूजी। हाँ। ये सब चीज तो बड़े भैया ला पता है बाबूजी। हाँ, तोर बड़े भैया बताए। हाँ बेटा बाबूजी। साले, हाँ तोर छोटे भाई चंदन कथे बेटा, कहाँ तक सत्य है, कहाँ तक झूठ है। अब डरे के कोई बात नहीं, तोर बाबूजी आ गे, बता दे बेटा साले। बाबूजी, हाँ। मैं माँ के से का गलती करे हंव बाबूजी? हाँ। जेमे आज मोला 50,000 रुपया के इनाम लगा दिस बाबूजी। वाह बेटा साले, कैसे बात करथस होरला। ते कथस बेटा साले कि माँ 50,000 रुपया के इल्जाम लगाइस कहिके। हाँ, बाबू। हो सकथे बेटा साले तोर संगी जहुरिया में 50,000 रुपया के जरूरत पड़िस होही, आवश्यकता पड़िस होही। यदि अपन डर के वजह से अपन माँ ला झूठ बोले हवे बेटा, यदि निकालबे त अपन बाबूजी ला बता दे बेटा साले। नहीं बाबूजी। हाँ। अगर पैसा के जरूरत होतिस बाबूजी, हाँ बेटा। त मैं तो आप मन ला मानतेंव बाबूजी। हाँ बेटा। ये तो जानत हस ना बाबूजी। हाँ। घर में तो 1 रुपया सिक्का ला नहीं उठांव बाबूजी। हाँ बेटा। तो 50,000 रुपया ला मैं काय करूँ बाबूजी? लेकिन अउ ऐसे का होइस बेटा, बता दे बेटा। बाबूजी, हाँ। माँ मोर आँख में सिक्का डालिस बाबूजी। हाँ। जेमे दुनिया ला अउ भाई ला नहीं देख पात रहूं बाबूजी। आज कैसे बात करथस बेटा? वाह रे दुष्ट हत्यारे, यहाँ तक हरकत करे। लेकिन ठीक है बेटा साले। हाँ बाबूजी। का आज दुनिया ला नहीं देख सकस बेटा? बाबूजी। हाँ। भाई के पूजा पाठ में कोई कमी नहीं बाबूजी। हाँ। माता रानी आज साक्षात दर्शन दिस। अरे दुनिया ला अउ भाई अउ बाबूजी देख पात बाबूजी। आज अपन बाबूजी ला देख सकत बेटा। हाँ बाबूजी। लेकिन कोटि कोटि धन्यवाद तोर जन्म देवइया माँ ला देथंव बेटा साले, जे तोला बचपना ले एक संस्कार दे रहे, आज वही संस्कार के फल हे बेटा साले। हाँ बाबूजी। चलो बेटा चंदन, जैसन भी होना रहिस होगे बेटा, मोर साथ चलो बेटा, अब घर चलथन बेटा चंदन। बाबूजी, हाँ। तैं तो बोलथस घर जाबो करके। हाँ। मैं तो तोर साथ घर चले जाहूँ बाबूजी। हाँ। लेकिन भैया कैसे घर जाही बाबूजी? हाँ बेटा चंदन। हाँ बाबूजी। आज कैसे कड़वा कड़वा बात करथस बेटा चंदन। ते कथस बेटा चंदन, मैं घर चले जाहूँ, लेकिन मोर बड़े भैया घर नहीं जा सके कहिके। हाँ बाबूजी। का तोर बड़े भैया के घर में धन संपत्ति में अधिकार नहीं है, नहीं जा सके घर? अधिकार तो है बाबूजी, हाँ। लेकिन भैया ला तो माँ कसम दे चुके है ना। ऐसे का कसम दे हे बेटा चंदन? भैया ला माँ ऐसे कसम दे चुके है कि आज ये घर में दोबारा आबे, हाँ। ते तोर मरे हुए माँ के मांस ला खाबे। चंदन! वाह रे दुष्ट, कोई भी माँ ला बेटी बेटा ला जैसे कसम नहीं देना चाहिए, वैसन कसम दे रे हत्यारे। लेकिन ठीक है बेटा चंदन, आज ये तोर बाबूजी के वचन है बेटा, सत्य और झूठ के न्याय करके रहूं बेटा। जैसे दूध के दूध और पानी के पानी ल करके रहूं बेटा। लेकिन आज ये डुंडेरा गांव में मोला गर्व होथे बेटा, काबर के मैं तो केवल रामचरित मानस में सुने रहेंव कि भाई भाई के प्रेम का होथे। जइसे रामचरितमानस में भरत अउ राम के प्रेम बताय हे, काबर कि राम ला जब 14 वर्ष के वनवास होइस बेटा, लेकिन भरत इंतजार करिस बेटा। यदि स्वार्थ चाहतिस तो भरत राजगद्दी में बइठ जातिस बेटा। मोला तो लगथे आज मोर घर में राम अउ भरत जइसे बेटा पाके अपन आप ला धन्य मनाय हंव बेटा। मैं कथंव डुंडेरा गांव में हर घर में मोर भरत अउ राम जइसे बेटा मिले, ताकि हर घर स्वर्ग बने रहे। चलो बेटा, अब घर जाके पता लगाथंव बेटा। चलो बाबूजी। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। हाँ, कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। बेटा चंदन। हाँ बाबूजी। कब के खाना खाए हंव, कब के पानी पसिया पिए हंव कि नइ पिए हंव, अंदर रसोई में देखव मोर लाल। ठीक हे बाबूजी। मैं पता करत हंव बेटा। शांति। आई, काय? अइसे लोग लइका मन रे दुष्टे। त लइका मन म तेहा रे दाई। हाँ। अलकरहा मोला पूछा, मैं जानत हंव। लइका मन ला तो खोज मत जाओ, चलो दुष्टे, काबर कि लइका मोर हे। यहाँ तक लइका के दर्द पीड़ा बड़ा हे, लेकिन तोला बार बार पूछंव, एकर बाद जो झूठ ऊपर झूठ बोले, मैं इही सोचत रहेंव दुष्टिन, तोर चाल चरित्र मोर घर तक ही सीमित हे कहिके। लेकिन आज अपन चाल चरित्र के बारे में डुंडरा गांव गली गली कोन कहाँ जाय, डुंडरा गांव के पूरा दाई दीदी ल जनवाय, पूरा दाई दीदी। अउ आज मोर लोग लइका कहाँ हे कथे तो ठेका ले हंव कथस। आज मोर दोनों हीरा जइसे लइका ल अपन आँख के सामने देख, अपन आँख के सामने देख। ये लइका मन कहाँ रहिन जोड़ी? मोर ये दोनों लइका कहाँ रहिन जोड़ी? मोर दोनों लइका धरती, आसमान, अउ एक पताल, पताल। मैं इही सोचत रहेंव दुष्टिन कि तोर माँ बाप तोर नाम शांति रखे हे, काबर कि संगवारी हो, कभी कभी आदमी नाम से बहुत बड़े महान कर्म करथे, लेकिन आज ये घर ला शांति रखे के बजाय पल भर में क्रांति, क्रांति, क्रांति करे हे। जी तो अइसे करथे रे दुष्टिन, तोर जइसे नारी ला कुटी कुटी काट देंव अउ गिद्ध कौआ ला खवा देंव। सच्चाई ला छुपाए के प्रयास करे रे दुष्टिन, लेकिन सुन रे दुष्टिन, आदमी के जीवन में संगवारी हो, सच्चाई एक एक दिन सामने आथे। जइसे कि सच्चाई छुप नहीं सकती बनावट की वसूलों से। अरे सच्चाई कभी छुप नहीं सकती बनावट की वसूलों से, और खुशबू कभी आ नहीं सकती कागज की फूलों से। आज तोला दर्द होथे रे दुष्टे। बेगुनाह हमर सालिक बेटा ला 50,000 रुपया के इल्जाम लगाय। तोला सोना चांदी धन दौलत के जरूरत रहिस। यदि सालिक के बाबूजी ला बोले रहते रे दुष्टे, सोना चांदी धन दौलत तो दूर, सालिक के बाबूजी अपन कलेजा निकाल के दे देतिस, कलेजा। आज तोला दर्द होथे रे दुष्टे। मोला ते तोला क्षमा करो। मोला ते अइसे लगथे रे दुष्टे, तोर माँ के घर से नागिन के रूप लेके आए रहें। भूल गे रे दुष्टे, मोर बेटा सालिक बचपन में शेरावाले के भक्त रहिस अउ दोनों बेटा ला डसे के प्रयास करे रे नागिन। अरे जइसे राखे साइयां मार सके ना कोई, अरे जइसे राखे साइयां मार सके ना कोई, अरे बाल न बांका कोई करे, जो जग बैरी होय, जो जग बैरी। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन, पहले ले तोला सोचना रहिस, विचारना रहिस। अरे बिना विचारे जो करे सो पाछे पछताय। अरे बिना विचारे कोई करे सो पाछे पछताय। अरे काम बिगाड़े आपने, अरे डुंडेरा गांव में होत हंसाय, होत हंसाय। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन, तोर जइसे हर युग में नारी जन्म लिस रे दुष्टिन, जेकर आज इतिहास के सुनहर अक्षर में नाम लिखे गे हे। एक वो नारी रिहिस, जेन भक्त प्रहलाद बेटा जइसे ल जन्म दिस। अरे नारी नारी मत कहो, नारी नर की खान। अरे नारी नारी मत कहो, नारी नर की खान है, और नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। सतयुग में रेहेस रे दुष्टिन सती सावित्री, द्वापर में द्रौपदी, अउ त्रेता में तोरे जैसे तीन-तीन सौतेली माँ रेहेस, माता कौशल्या, सुमित्रा अउ कैकेयी। अउ आज संगवारी हो हमर कलयुग में रहिस झांसी की रानी महालक्ष्मी बाई, जेन हमर भारत देश बर अपन आप ला कुर्बानी करिस, कुर्बानी करिस। अउ आज मोला आँख के सामने देखे ला मिलत हे संगवारी हो, डुंडेरा गांव में शांति नारी बसा बसाया स्वर्ग जैसे घर ला पल भर में नरक बनाइस, नरक, नरक। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन। तोरे जैसे रामचरित मानस में कइसे सौतेली माँ रहिस माता कैकेयी, जेन मंथरा के चारी चुगली ला मानिस अउ अंततः राम ला 14 वर्ष के वनवास करिस। लेकिन जानथस रे दुष्टिन, तीन-तीन नारी में राजा दशरथ के गोपनीय बात मालूम रहिस त माता कैकेयी ले रहिस संगवारी हो। माता कैकेयी इतना जानत रहिस रे दुष्टिन, जब तक राम के वनवास नहीं होय, रावण के विनाश नहीं हो सकय। मैं तो कथों कम से कम माता कैकेयी बहुत बड़े काम करिस। तोला मैं ये पूछथों रे दुष्टिन, आज डुंडेरा गांव में काकर घर मंथरा पैदा होइस, जेमे तोला चारी चुगली करिस अउ अंततः कैकेयी बने बर मजबूर करिस? जल्दी बता रे दुष्टिन, डुंडेरा गांव में काकर घर मंथरा पैदा होइस? कुटी कुटी काट के रख दहूं। जल्दी बता, कोन चारी चुगली करिस? मोर भाई नटवर लाल के। अच्छा। अरे कुत्ता कमीना नटवर लाल, अब तेरा क्या होगा रे कालिया? तोर नटवर लाल भाई कही दीदी कुआं में कूद जा, त कइसे कुआं में कूद जाबे? ए डुंडेरा गांव के दीदी मन कुआं में कूदे ल कहत हे। जल्दी कुआं में कूद के देख। कुआं में कूदे बर डर लगथे। अच्छा, कुआं में कूदे बर डर लगथे जोड़ी। मोर बेगुनाह साली के बेटा ला मार पीट के निकाले बर डर नहीं लगे जोड़ी। अपन जान बचाना चाहत हस रे दुष्टिन, तोर नटवर लाल भाई ला जिंदा हो या मुर्दा, जब तक के नहीं लाबे तब तक के मुंह काला कर, मुंह काला। जिंदा धर के ला रे दुष्टिन। मैं कहाँ खोजे ला जाहूँ? अच्छा, ओला ते कहाँ खोजे ला जाबे जोड़ी? त कइसे ओकर मैं ठेका ले हों जोड़ी? मैं तो इही कथों रे दुष्टिन, तोर जैसे नारी भविष्य में कोई भी माँ के कोख से जन्म लेथे। अउ यदि तोर जैसे नारी कोई माँ के कोख से जन्म लेथे ना, जन्म लेते ही धरती में गाड़ दिया जाए, धरती में गाड़ दिया जाए। तोर सही नारी कोन हो? ए दुष्टिन। तोर सही नारी कभू झन होवे संसार मा, आगी लगाए तैं घर अउ परिवार मा, आगी लगाए तैं घर अउ परिवार। तोर सही नारी कोन हो, तोर सही नारी कभू झन होवे संसार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा। जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, ए दुनिया मा होवत हे। हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत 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 हे। ये काकर घर के बहू हे रे? ये बहू, ये बहू, ये दे सेना ल धरहूँ। आई, का ते मोला नहीं चिन्हस रे? ते कोन हस रे? ऐ, मैं तोरे हरों, तोरे हवा आते वाला रे। कते वाले? वो आते वाला। हाँ, मोर पहली वाले सेटिंग। तोला शरम लगे सेटिंग वाला। रहते मोर भाई मोला चिन्हथे के नहीं चिन्हे के? हाँ। पहले वाले से ढाके, ढाके आत रे होतई। आई ते कोन गाँव रहिथच वो? मिलई तू जो लौला। डार्लिंग तोरे नाम बता। मैं तो डुंडरा गाँव रहिथँव रे। हाँ। शांति हे मोर। वाह। तो रोला ल पारो मुड़ी ल घम घम लटा, मैं डुंडरा गाँव रहिथँव रे। मेरे शांति मोर ना। अरे मैं हमर डुंडेरा के बहू ए कथों गा। ये बहू नो हे। हाँ, नोहे, नोहे, नोहे। मोर एकलौती बीबी हे। तोला शरम लग बीबी वाला, दीदी अउ बीबी ल नी चिन्हस रे। ते कइसे वहाँ 1:30 बजे रात के, आधा रात के आ गे? सुन ना भाई। हाँ। ये दे, तोर भांटो गे रिहिस हवे रायपुर। रायपुर? तोर भांटो रायपुर ले आ गे रे। का पिए के, खाए के, पिए के, खाए के, फुल व्यवस्था ला नहीं। मैं तोर 50,000 ला लेगे रहेंव दीदी। अई हाँ भाई। ओला सट्टा म हार गे वो। त ते 50-50 हजार ला वो सट्टा खेल दे रे। वो रोगहा समधी गोटा। अई कोन सुनील गोटा रे? डायरेक्ट किहिस मोला ओपन लगा दे कही। अई हाँ भाई। अरे हमें तो ओपन ले लूटा। अई हाँ भाई। क्लोज में कहाँ दम था? वो क्लोज में का फुसका दम रथे? अरे हमें तो ओपन ले लूटा। अई हाँ भाई। क्लोज में कहाँ दम था? हाँ? जहाँ जोड़ी मेरा फंसा। अई हाँ भाई। चुकारा कम था। त ते बने चुकारा वाला में नी खेलत हे रे। तोर 50,000 पैसा ला हार गेंव दीदी। त 50,000 पैसा ला सट्टा म हार के तेकरे बर रोथस रे। जब ले पैसा ला हारे हों दीदी। अई हाँ भाई। 3 महीना हो गे कुत्ता जइसे घूमत हों। नहीं घूमस, नहीं घूमस, नहीं घूमस। ए तोर शांति दिन रहत ले कुकुर कस के नहीं होत भाई। खाए पिए तरस गे हों। ये दे तोर भांटो रायपुर गे रिहिस हवे। हाँ। तिहाँ ले लाने हे पांच पेटी सोलहे के। ये दे। एक पेटी यूनिट। वो हो। एक पेटी गोवा। ये। 5 किलो फायरिन। वो हो। 10 किलो 12 नंबर। वो हो। 1 किलो। चुप। तो रोना ल पारों, दुनिया के मन 12 नंबर कथे तो 12 नवंबर कथे। अरे, वो मोटा चमड़ी वाला। जानथो प्लान पट्टा। प्लान पट्टा भाई। हौसला लाए हो। हाँ। अब ए लाहे त नी लाहे। काला रे? अइसे फोदक फोदक रेंगथे ते। मार गोदेला गोदेला 15-15 10 किलो भाई। लाहे अइसे फोदक फोदक वाले। या बोदेला गोदेला रे। ओला त खाए महूँ अब्बड़ खाथों दीदी। हाँ, दुनिया वही में सब मोहा गे भाई। लेकिन ओकर पाछू ल देखथों त खाए ल नी भाई। अरे। लेकिन कहीं रहा। अई हाँ भाई। तोर बहू ह तेज पत्ती म रांधथे नी। हाँ? वह कढ़ाई ल चाट के खाथों मैं। अब्बड़ मिठाथे भाई। जब ले तोर 50,000 ला हारे हों बहिनी। अई हाँ भाई। 3 महीना हो गे बॉयलर ते बॉयलर। ओकर पुतगा ल नी निसे। ओकरे सेती सब ओला निसही के तोर भांटो हा। हाँ। रायपुर ले तर मोला का कथे, हाँ। ते पेट भर खा ले वो शांति की। हाँ, हाँ, हाँ। त मैं पेट भर खा ले हूँ रांध के 2-4 किलो ला। हाँ, हाँ। अउ तोला बलाए ला हूँ। वाह, त कइसे नी जाबो? हाँ, काबर नहीं जाबे? हमार दीदी का के बॉयलर ला नी खाबो, नी खाबो। बने पेट भर खाबे। ओकर हाड़ा चुचर। त मोर घर में जाबे त हाड़ा गोड़ा चुचर। अरे मोर भाटो करे हे व्यवस्था रे। अरे। चलो भैया। अरे। मोर भाटो करे हे व्यवस्था रे। चलो भैया खाए ला जाबो ना। चलो दीदी पिए ला जाबो ना। चलो भैया खाए ला जाबो ना। चलो दीदी पिए ला जाबो ना। चलो भैया खाए ला जाबो ना। एक, एक। हट, हट। वाह रे, स्प्रिंग वाले बहुत पार करत हे। खाए वाला कर थकर हो गे, मार ठंगलत रेंगत हस रे। तो रोना ल पारों अपन हमार प्लान पट्टा बधिया ल खाए, मार 2-2 किलो ला, हैं? मार ढील लगा रेंगत। तो यहाँ दे खा दे। ये ददा रे, यहाँ देखत हो, हर कर फुलत ने खाए का रोना ल पारों। तो कति के रेंगदार में रे? अब मार खा ले, अउ ढील लगा रेंगत, जानो मन अइसे रेंगत हे। मार, जब तक पूरे ना हो तेरे साथ, जब तक पूरे ना तेरे साथ, ये तब तक नहीं दूल्हा। का? जब तक पूरे ना हो तेरे साथ, हो, हो, तब तक नहीं दूल्हा। चला, पाँव पर में सगा मन के, पाँव पर ले, पाँव। तोला शरम नहीं लगे शर्मा कि यहाँ भांवर पर आके मोला दीदी मन के पाँव पर आवला। तुम्हारा हाथ हो दीदी हो, तैं तो भाई बहन एके भांवर किंजरे तो बन गे रोगहा। कोई थुतुर बुतुर सात भांवर हो जाती। भांचा मतलब बेटा कहे लगती है। सब बोला तो आखिर दिन मिसिर कर डारे। चोरो बोरो हो गे का? ऐ सुन भाई। हाँ। ये दे, जब ले हमर घर गे हवा, तब ले तो हमर गाँव नहीं करे तई। नहीं आहो, नहीं आहो। ते जानता तोर भाटो बड़ जुगाड़ू का आदमी। ये तई, भारी पीने खाने वाला है वो। हमर का फोकट के खाए पिए ल मिलथे कि अइसन के कतको मेहमान। ये मन मेहमान। गाँव के कतको बेईमान। कतको बेईमान। साँझ बिहने घर में पड़े रथे भाई। जानत हो, कई हर रोगहा मन तुहरे का पड़े रथे। तब वो मनोज ला जानथस रे? हाँ, जानत हो। वाह, साँझ बिहाने वाला है। हाँ। त नान चुकर बड़ डट्टा पड़े। तुहर घर जगह डट्टा होय। हाँ, डट्टा होय, आदमी हो जाए ज्यादा। हाँ, हाँ। त सेप्टिक के बगल में रे। हाँ, हाँ। बैठक रूम बना, हाँ। दुनिया के मन बैठक रूम ला आघू म बनाथे, एकर रोना ल पारो तो लेटरिन रूम का बनाहन कथे। त बने महार महार पीही कहि के। ओ, तुमन बहिर बैठू त ओकर हम पीबो रे। त ऊंचे पेटी मन के दारू धर के तोर भांटो बैठे हवे। हाँ। चाहे ओते मांग मांग के चुरुक चुरुक पीबे। अउ ते कइसे करबे? मैं जाहूँ रंधनी खोली। हाँ। आई त समो मटल चखना भुंजिया नहीं बनाहूँ ना। का भुंजिया बनाबे? आई हाँ भाई। का भुंजिया? वाह। तोर पियत खानी चाबे बर हे। झूठ बोलथस रे दोबलिन, तुमन हाँसथो दीदी, बड़ दोबलिन झूठ बोलथे। वो तीजा के एक दिन पहिली मोर फोन करे हे। ये लट्टू। हाँ, लगाय रहेंव फोन बहिनी। मोला जल्दी तीजा लेगे आबे रे। लगाय रहेंव। तोर बर एक कटोरी बायलर राखे हों कहिके। यहाँ बड़ कटोरा में राखे रहे। का करबे दाई हो, बायलर के लालच में दोबलिन ला 2 बजे रात के तीजा लाने चल देंव। 2 बजे रात के मोर घर में आगे बहिनी। दिस भाई, यहाँ बड़ कटोरी में दिस। दे हों, दे हों। बायलर के ठन डल्ला ल खाएंव वो। बने टुरा पेट भर खाइस हवे। एकर खटिया ल काटों ते कहाँ बायलर ला रांधे रहे वो। वो तो सोयाबीन के बरी वो। अरे, त बरी रांध के खावे त बस्ती ल बताबे रे। वहू बरी ल बार कइसे रांधे रहे जानथो? हाँ। भाई 4 आना के बरी। हाँ। अरे माड़ी भर के झोर। अरे मोर चड्डी ल छोड़ के दीदी, मोर नाड़ा लेगे चोर। तोला सरम नइ लगे, नाड़ा चोर ले जाय लुड़ुक। लुड़ुक सा। तेरा ऐसे के सुकर आ दो। ये दारी के लइसे बनाबे। हाँ? चिकन चिल्ली। चिकन चिल्ली। कबाब हड्डी। कबाब हड्डी। मटन मसाला। मटन मसाला। लेग पीस। लेग पीस। केकड़ा कबाब। केकड़ा कबाब। चमगेदरी। चमगेदरी। बिरबिट्टी। बिरबिट्टी। ये मला एक मई रांध देबे। तैं कहीं कमी पड़े त रांधनी खोली म आबे रे। ए जा तैं साग पान ला तल। अई हाँ भाई। मैं तोर आदमी ल तलहूँ। ले उठ के आबे रे। टा टा टे टे टा टा टो टो टा। कइसे आंखें मूंद के चलथस का रे? अरे ओ भाटो। का होगे रे? इतना दिन के बाद तुम्हारा सारा अरे बोल, का स्वागत कर सकथों रे? मेरा सुहागरात नहीं। साले, लैंग्वेज सुधार के बात कर, साले काट के रख देहूँ मैं। पाँव परत हों भाटो। बोला, का आशीर्वाद देंव रे? माखुर धरे भांचा। पाँव परत हों भाटो। ए, साले आशीर्वाद। कौन आशीर्वाद देथे साले? अबे तो बहुत सारा आशीर्वाद देना हे रे। हमर गाँव के सगा सियान मन आशीर्वाद देथे, खा पी ऐश कर और जा। अच्छा। तोर का भका भका आशीर्वाद हे? त कइसे आना हे रे? दीदी बताइस हे। का बताइस रे? तोर भाटो रायपुर ले आहे नट्टू। अच्छा। तोर बर पिए के, खाए के, पिए के, खा। अच्छा। लाहे कथे न गा सियाराम। मतलब बताइस तहने जमा के आए हस। हाँ, हाँ, हाँ। अरे मैं सोचेंव रे। हाँ। कभी कभार रायपुर आए के नंबर लगे हे भगवान। हाँ, हाँ, हाँ। अउ जनम जनम के एक झन मोर कोंदरू सारा हवे। मिही हरों भाटो। हाँ, हाँ, देखथों ते रात दिन मउहा दारू म बूड़े रथे। हाँ, हमर डहर मउहा ताय। अइसे करके तीन वैरायटी के लाए हों तोर बर। का का लाए भाटो? पहला वैरायटी गोवा। ये दाई। अउ दूसरा वैरायटी आईबी। वो हो। अउ तीसरा वैरायटी म लाए हों टैंगो। हाँ, हाँ। अब कोन से दारू पीना हे रे कुंदरू? हाँ, हाँ। ओला सेलेक्ट कर। मोर संगवारी मन बतात रहिस भाटो। काला रे? ओ टैंगो के पीबे कथे ते मुहनी बच्चा की क्या? अच्छा, अच्छा। अउ टैंगो के पीबे कथे नहीं? हाँ। तान पीथे तान आदमी मन ह टेंग रे चक, टेंग रे चक, टेंग। अच्छा, मतलब एक्सपीरियंस कहा जाए। लेकिन पिए बर तो मैं कुत्ता के तरह पीथों भाटो। अच्छा। लेकिन बिना भुंजिया के नहीं पी सकों। अरे, त तोर बर तो एक से एक भुंजिया बना के रखे हों। तेकर बइठे ना, मैं भुंजिया धर के। जल्दी लेके आ। ला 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 ला, ला रे ला, ला रे ला ला, ला रे ला, ला ला हो, ला रे ला, ला रे ला रे ला ला, ला रे ला, ला रे ला ला, ला रे ला। ओ दीदी। काय भाई? निरहुआ तुम्हर भाई आ गया बाबू। आई लघियाता गया है। तनी हमर वाली ये बॉयलर के गुदगुदा गुदगुदा को निकालने की कष्ट करे। नहीं, नहीं, मेरे नट्टू भाई, हाँ। बॉयलर का फीस अभी पक रहा है। वाह, अरे तो रोला पारो, का ये बधिया मटा ले तब पक रहा है। ये पोकरी बॉयलर को ज्यादा जाने चुरे को, वो रोगहा पोलबे तिम चित्था जाथे। तेकर ला। तो तोला खाए बर लगत हे, करोगे रे, हम चुरी तान खुद बला बोदई। घंटा होगे बनावत हस। हलवा जलवा पोइल, राजोई मुचल डार, लहसुन लवोई, बॉयलर ला झपा, कच्चा खा। रांधत हस 17 घंटा होगे। खाए बर लगत हे, करोगे रे। ए दीदी। का रे? एकाध ठन रखे। त तोर भाटो तोला एकाध ठन नहीं दिस रे। इंचे आते भार बाहर डाल मारे नीटा बनाते करा। हाँ, ओला तो मैं जानत हूँ। रोगहा अड़बी अड़बी लागत हे। त मैं कहाँ के ला देहूँ रे? आई रात के मैं सूत पारेंव सेरा मार के। आई सेरा मार के रे? सेरा, सेरा। अउ तेत ले ये दीदी मोला नाता बाल गे, ओ दीदी नाता बाल गे। ता उठा दे, उठा दे, उठा दे गोटा ते। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे पौवा। क्या बात? नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे पौवा। ए रात के मैं सूत पारेंव सेरा मार के, रात के मैं सूत पारेंव सेरा मार के, चेत ले ये दीदी मोला नशा मार के, ओ दीदी नशा मार के, ता नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, माड़ी हे पौवा, तोरा मार ले। नींबू चाट ले, लड्डू नींबू चाट ले, माड़ी हे पौवा, तोरा मार ले। माड़ी हे त तोर खटिया ल काटों का ढरका मारहूं? का रे? डिस्पोजल। ये दे गिलास भाई। हत रे, तोर रोना ल पारों तो डुंडेरा के मन गिलास में पीथो रे। त कैसे करबो रे? यहाँ पानी नहीं मिले त गिलास में नहीं पी। एमे एकदम कड़ा टाइप के लागे। ए, इही पीहूं। हाँ, ले वही में जा चुरुक ले मार लेबे भाई। एके ठन गिलास ला देता त भांटो रे। वाह, तोर भांटो नहीं पिए। का हो गे? ये देवारी तिहार के ले पिए ला छोड़ डारिस। हरिओम हो गे? हाँ, स्वाहा हो गे भाई। हाँ, समझ गेंव भांटो हरिओम हे, मैं आसाराम बाबू। बने करे तोर पति संभाल के रखे ते। हाँ। उसने अगले साल अउ आ रहे मैं इंचे के मार देखेंव दादा, नाचा के दिन भांटो ह इतना पिए रहा, इतना पिए रहा रोगहा, वह कोठा म सुते रहा गऊ मारा। पहली अब्बड़ पिए। कुतरी के पुछी ल धर ले रहा, का कहत हे? अबे शांति, शांति, आन दारी तोर बेनी लंबा लंबा लागे रे, ए दारी कइसे टेड़गा लागथे? मैं कहेंव शांति नो हे भांटो, वो समारू का कुतरी हे। बने करे तोर पति संभाल के रखे ते, नहीं ते तुंहर महतारी वंदन ही साय साय, अउ ये रोगहा मन पीही दांय दांय। बने संभाल के तोर पति, महूं तोर बहू ल दबा के रखहूं का तू दीदी। हाँ, तहूं बने दबाए कर भाई। मैं थमर के तोर बहू ल दबाथों, हाँ, दबाथों। मुही ल फेंक देथे। ले मैं जात हों त। हम तो धरेन बियर माल, अउ हम तो हरन भैया एक नंबर के बेवड़ा, बॉयलर बॉयलर के खवैया, बधिया बधिया के खवैया। हम तो हरन भैया जाने माने बेवड़ा, हम तो सेरा धरेन माल, हम तो हरन भैया बेवड़ा। साले ते आँखी दिखथे का नहीं दिखे खड़े हो तेला रे? ले बना फट ले साले ले। अच्छा। मोर करा समय नहीं भांटो। तैं एला के पेग बनाबे रे? एला शरम आना चाहिए, शरीर के हिसाब से बनाने का। अच्छा। अबे मोटा कट्टा आदमी अतकी ल देबे, हाँ, हाँ। ओमे तो मोर झिनझिनी नहीं भागे। अच्छा। पूरा ल मारथों ना तब मोला एकदम। तोर कहे के मतलब ऊंट के मुंह में जीरा के समान। हाँ, हाँ, पूरा, पूरा, अच्छा। पूरा लो। चल बढ़िया पकड़। अरे देख के रे, पूरा दारू बाहर हो जाए रे। चल ले, रेडी हो जा, डालत हंव मैं। डला गे रे। ए गोटा, ए आते भार दोनों कोई मारेन, एक ठन झिल्ली में मिलाएन, ईटा करा। हाँ। अउ रखेस, डेली मिला के पीथन ते हेचकी नहीं आते वाले ले। दो तीन आइटम के रखे रहे हम, कहाँ रे? अउ वो झिल्ली में तीन ठन धरे, तेमे के एक ठन ओरिजिनल यार। हाँ। वो वाले ल कहा था। केते वाला? अरे जगजीवन का? हाँ, जगजीवन कहा वाला? हाँ। जंजीरा। का जलजीरा कथे? मैं रोगहा जगजीवन कहाथों कथे। ओहो, तुंहर गाँव के देवी देवता सुमर लेथों ताई हो, उलट पुलट कर दिही वो। जय पुकर्री बायलर, जय डुंडरा के मरहा बोकरा। उठा ले, मोला मत उठा दाई, ये मोर भांटो ल उठा। पा ले वो दाई के देवी देवता हो, देखो दाई हो, धरम करम कर। चल जल्दी तैयार हो जा रे कुत्ता कमीना। कस रे कुत्ता कमीना नटवर लाल। अउ गिलास पकड़ रे। आगे लगे तोर गिलास पकड़। गिलास पकड़। कौन साला दारू देथे? कौन से वैरायटी के दारू चाहिए? का दारू देवत हे? कौन से वैरायटी की चाहिए? नी लागे दारू फारू। नशा कंट्रोल करे, चखना कौन से चाहिए? चखना बना हस? अरे बोल, अभी आयोजक समिति ला तुरंत कटवाओ। ए, बढ़िया हे। यार, एक कालिया। मैं का गलती करेंव? यहाँ खड़े हो साले। का गलती करे? अभी पता चलही रे कुत्ता। मैं का गलती करे? चुपचाप खड़े हो, जितना बात पूछत हों साफ साफ उत्तर दे साले। हाँ दादा। नहीं चमड़ी उधार देहूँ साले। हाँ भांटो। जे दिन मैं रायपुर गे हों। हाँ। अलमारी में 50,000 रुपया रख के गे रहेंव। हाँ, हाँ। ओ 50,000 रुपया ला कोन चोराइस? चुप! कोन माइक लाल डुंडेरा म भांटो के पैसा चोराय हे? अच्छा। कोन आदमी चोराय हे? जानथस रे? इतना जान रहे तोर पैसा यदि नाम जानत हो बोला जिंदा धर के ला। जान रहे तोर पैसा कोन चोराय हे? कोन चोराय हे? तोर पैसा ल चोराय हे ना, हाँ। वो चोर हरे। जे हा पैसा चोरी करे रहिस,